बोए सोना जागे नहीं संगी। हरे हरे। कह गए मोतियन डारे। डारे। अंत समय मा मिले नहीं संगी, खोजे मा मिले उधारे। अरे, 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 ए बाबा। ओए! एला कहाँ पिया देस गा? अरे, मैं नहीं जानों दादा, कहाँ पी खा का, मड़ई मेला के दिन में ऐसे पिए के रे? मड़ई के पीबो नहीं का लड़ई। ए, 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 हिसाब से ते बता तुम्हें। अरे, अरे। अरे, हो रे, हो रे, हो रे। अरे, सेकेंव। सेकेस। अब्बड़ ये सेकेंव। सेकेस। अउ सेकेंव ते दूसर रे। अरे बाबा, बाबा। अरे मालिक बिदा करही, ओहे 500 के बाद रे। बाबा नहीं बाबा। धीरे, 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 धीरे माता, धीरे। राम हरा। अरे, ए, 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 ए। ऐसे लगाहूं त देख डारबे। आजकल तुहार दसरहा देवारी आहे रे। दसरहा नोहे बाबा, मड़ई के देवता हे। मड़ई में ऐसने देवता आथे। त कैसन आथे? अरे बाबू हो, वहाँ दुरिहा ल देखत हों। टूरी अउ टूरा नाचत बने लागथे। त तोला बने नी लागे? ए हर बने नी लागे। काबर गा? पुराना गीत, पुराना गोठ, ओला बताओ ना रे। त ते पुराना गाना सुनहूं कथस गा? अरे। ले सुनत रहत। ले बता बाबू रे, हाँ। जय हो। जय हो। कहने गाना में बजा दीन्हा मोहन मोला, कहने गाना में बजा दीन्हा जी। कोने गुना म सजा दीन्हा मोहन मोला, कोने गुना म सजा दीन्हा जी। अरे मांगे नहावय सूरज मइया लागी, चंदा अरज मोहे दीन्हा। मांगे नहावय सूरज मइया लागी, चंदा अरज मोहे दीन्हा। अरे मांगे नहावय सूरज मइया लागी, चंदा अरज मोहे दीन्हा। मांगे नहावय सूरज मइया लागी, चंदा अरज मोहे दीन्हा। चंदा अरज मोहे दीन्हा, मोहन मोर चंदा अरज मोहे दीन्हा। चंदा अरज मोहे दीन्हा, मोहन मोर चंदा अरज मोहे दीन्हा। वह गिरधर के कोने नंगाए। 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 ये तो कोने नंगाए भैया, कोने नंगाए, कोने नंगाए। कुबर बलमा मोहि। हरे हरे। अरे बाबू, हरे। दीन्हा जी। बहुत सुंदर। हरी, हरी, हरी। और कुबजा बलमा मोहि। बहुत सुंदर, हाँ। कोने गुना म सजा मोहन मोला, कोने गुना म सजा दीन्हा जी। कोने गुना म सजा दीन्हा मोहन मोला, कोने गुना म सजा दीन्हा जी। कोने गुना म सजा दीन्हा मोहन मोला, कोने गुना म सजा दीन्हा जी। यहू दिन मन मोहना संगी, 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 यहू दिन। हरि ओम। अरे खुशी रहा बेटा हो, खुशी रहा। खुशी रहा वो टूरी हो, खुशी रहा बेटी हो, खुशी रहा। जी, इस घड़ी में आदरणीय परम आदरणीय माननीय सम्माननीय परम श्रद्धेय बड़े दाऊ जी श्रीमान डामन दाऊ जी और श्री कोमल गौड़ जी, आप दोनों की ओर से 101 रुपया का स्नेह राशि यहाँ तक भिजवाए हैं। इनके लिए दाऊ जी को और परम आदरणीय बड़े भैया कोमल जी को बहुत बहुत धन्यवाद। और आदरणीय, परम आदरणीय, माननीय सम्माननीय हमारे डामन साय जी, आपकी ओर से भी 50 रुपये की स्नेह राशि यहाँ तक सादर दिए, इनके लिए आदरणीय भैया को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ठंडा में कहाँ नाचत कूदत जात हस बाबा? का करबे बेटा, समय वसने लगे हे त नाचे लागथे, कूदे लागथे। तुमन कहाँ जात हो रे? सुनत हस बाबा? हाँ, हाँ। तोला ठंडा में नाचत कूदत आत हे, तोर बर एक पौवा लाने हंव। अरे, पौवा वौवा के नाम मत ले, मैं दारू वारू नहीं पियंव। त ते पी मंद, हाँ। तान करबे लंद फंद। मैं हा लंद फंद कर ले लड़का नहीं तो। ओ बगा। हाँ। ये मन कोन हे गा? अरे, हमर गांव मलई होइसे। देखी ने, घर जात हे रे। एमन तो दुंग दुंग ले उघरा। अरे वहाँ डहर हे, बस्तर डहर ले। एमन बस्तर हे का? अरे। वो बेगे मन ते दिव्य जन ढुलू के नाना वाले। हाँ, हाँ, वसने वाला हे। एमन ला जान दे बाबा। हाँ, हाँ। अपन घर गोठ ला गोठियाबो ना, हाँ। ओमे आनंद हे। अउ घर डहर सब बने बने गा? का बने बने कबे रे बाबू? हाँ। रथे तेकर ओतकी दुख, का हो गे? नी रहा तेकर ओतकी दुख रे बाबू। हाँ, हाँ। का बताओं? हाँ। देख ले, सब घर बहू बेटी मन कतिक सुंदर खात कमात हे। हाँ। अब हमर घर बहू ल देख, राती गली गली घूमत हे। एक भाखा कबे तहन झगरा में मर जाथे रे। बाबा, हाँ। ये हमर नानचुन गांव लोहार टोला। अब तोर ले बड़े अउ कोई नहीं हे। नहीं हे। अब तहूँ जादा देर नी जियस, मरबे। अरे भगवान ले घी सब ला जाना हे। मरना तय हे बाबा। हाँ। पर जब तक जियत हस ना, तो नाम कमा के मरना गा। काला नाम कमाबे रे? बाबा, जियत ले तोर ये लोहार टोला के बहू बेटी मन ला, नाती पोता मन ला बढ़िया संस्कार दे दे। काला संस्कार दे बेटा, मानही सुनही समझही तेल संस्कार देबे, नी मानही तेल का करबे रे? पार्वती भौजी तोर बात ला नी माने। आहा। रा पार्वती भौजी संघरी ना, बराबर ओला दू बात बोले के प्रयास करहूं गा। ए भला जा रे। मानही त अच्छा हे, नी मानही ते अच्छा हे। पति मोरी सोला सिंगार गा भैया। अउ राजा मोरी सोला सिंगार गा भैया। अउ धनी मोरी सोला सिंगार गा भैया। धनी मोरी सोला सिंगार। पति मोरे सोला सिंगार गा भैया। धनी मोरे सोला सिंगार। राजा मोरे सोला सिंगार। ओ पति मोरे सोला जोड़ी मोरे सोला सिंगार। धनी मोरे सोला सिंगार। राजा मोरे सोला सिंगार। पार्वती भौजी। हाँ बाबू। आ तो भैया के अब्बड़ प्रशंसा करत हस ओ। कइसे नहीं करबे बाबू? का बा? बाबू, मोर घर में का चीज की कमी हे बाबू? सब भरे हे। अन्न हे, धन हे, सुंदर परिवार अउ मोर स्वर्ग जइसे घर हे बाबू। मंदिर हे। बाबू, हैं? फेर मोर कोख में बच्चा नहीं हे बाबू। ते मैं दुनिया के ताना तपट ला सुनत रहिथंव। पार्वती भौजी। हाँ। ई बात ह तोला रात दिन घुना चरत हे वो। हाँ बाबू। इला कहावत में कथे, दीपक बिना मंदिर सुन्ना, राजा बिगर दरबार, कुटुंब बिना मंडप सुन्ना, तो पुत्र बिना घर परिवार। हर नारी मन यही चाहथे, मोर गर्भ से एक लड़की या एक लड़का आतिस तो मोर वंशज हर चलत रतिस। पर का करबे, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरबल के भाग। हाँ। हम जइसे जइसे अपन किस्मत में कमा के आहन, तोला हमला सबला भोगे लगही भौजी। हाँ बाबू। त ई डहा केते करा बने असन बइगा हे कथे, उहिचे नी चल देते हो। बाबू। हाँ? बड़े बड़े बइगा गुनिया कर गे, फेर कोनो काम नहीं हे बाबू। त एकनी दूरिहा डहा जाते हो। कहाँ? गंगा, गोदावरी, हरिद्वार, उज्जैन, उहिचे जा, तोर अचरा ला फैला, मालिक के मर्जी होही, तोर कोख में बालक जरूर आही भौजी। बाबू, बड़े बड़े मंदिर गुरुद्वारा गेंव बाबू, हाँ। मोर अचरा ला फैलाएंव। फेर कोन जनी, कोन से जनम के पाप करे हों ते विधाता मोर बर रूठ गे बाबू। पार्वती भौजी। हाँ वो। ते उदास काबर होथस ओ? कैसे नहीं? त्रेता युग में राजा दशरथ के चौथापन में चार बालक, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, अउ तोर तो उमर अभी बहुत कुछ बचे हे। पर नारी मन ला करना का हे, पहिली नारी मन हा सीखो। कथे, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। बाबू, आज ही पति के प्रेम में ते जीवन ला काटत हंव बाबू। जियो, जियो। बाबू काला बतावंव ओ। लिखे नहीं हे बेटा, बाबू काला बतावंव। बाबू काला बतावंव। लिखे नहीं हे बेटा, बाबू काला बतावंव। बाबू काला बतावंव या। लिखे नहीं हे बेटा, बाबू काला बतावंव। पार्वती भौजी। हाँ बाबू। सब काम ला कर रहेन कथो, एक ठन काम ला नी करे हो का वो? का काम हो? भौजी, हमला कथे मानव, हाँ। हमर मन बर हवे माँ नौ। जेला हम कथन आदि शक्ति जगत जननी माँ दुर्गा, जेकर नौ नाम ला तो हर कोई जानथे, हाँ। पर माँ के नाम 108 हे, ओमे से एक माँ वो हरे, जेकर नाम संतोषी माता के पूजा करबो, हफ्ता में दिन शुक्रवार के। संतोषी माता के पूजा करबो, हफ्ता में दिन शुक्रवार के। बाबू। ओए। आज मोला बड़ अक्कल के बात ला बताए हो बाबू। हम का अक्कल बताबो भौजी, रतन संग हर गेन, दुख सुख ला गोठिया लेन वो। बाबू। आय। देख तो मैं बेरा में घर नहीं जात, मोर सास ससुर मन मोर बर टिटटिरे टिटटिर करथे बाबू। ओमन तो गरमाहा तहसील के हे वो, चुरिया सन साड़ी रोग ही रोग हम आ जाए, मत छोड़बे बाबू। चाहवा भेजे कन वो जाड़ में। देखे, देखे, घर में खन खन के प्रवचन चलत हे। अब हमर घर डोकरी के पता नहीं हे, कहाँ घूमत हे, कहाँ नहीं। ये दारी आ रे डोकरी, तोर मुड़ी ल धर के टोहरो। आ भर जा। चल, चल बतावा, डोकरा के बात ला, एक झन कचरा बोहा दे, काबर डोकरा मारथे, मोर टी, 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 मड़ई देखे चल दी। ये दारी जा रे, ये कतिक मड़ई घूमई हे, हैं, तोर का होगे? का होगे? ए डोकरी, काय? भारी पुजारिन हस वो। का होगे? मंदिर में पुजारी कर, वो सरे फूल कइसे मोर में चढ़ाबे? अरे ते घुरुवा में काबर बैठे रे ना जा? ये घुरुवा सही दिखथे। तो कइसे दिखथे? हाँ? सफा तरिया में लाके फूल फेंक दे। फूल फेंक दे। अरे तो कचरा घुरुवा में नहीं फेंको, तो मुड़ी में फेंको। अरे फूल। नहीं तो, तोला का होगे? तोला मैं पूछतों, ये डहा घूमत हे, वो डहा घूमत हे, घर में का होथे पता हे? का हाल होथे? जा घर में जा, खन खन के प्रवचन चलत हे। प्रवचन चलत हे? हाँ, हाँ। ए, कहाँ वाले महाराज के? ओ तिलई रे वाले, महाराज तुरंत। भाई, मरार घलो प्रवचन कथे वा। हाँ, तो ओकर मुरई भाटा बंद होय तब ले चालू करे। अइसे, जा ले जा ये मरार टुरा के मजा ल बताहूँ, हाँ। आ डोकरी, तोर बर ते मरार हे ना, ये मोटक मुरई ल खने हे। अरे, ए चेतन, ते कब के महाराज बन गे हस? 3 साल हो गे। कोन कोन तोर चेला हे? राजी वाले पवन दीवान महाराज हमर चेला हे। ये जामरी पाठ वाले बालक दास, हाँ। वो तो मोर पीला वाले चेला हे। आई, आई, आई। सबले बड़े चेला मोर वो हरे। कोन हरे? आसाराम बापू। हाँ, बालक दास तोर चेला हे, पवन दीवान तोर चेला हे, आसाराम बापू तोर चेला हे, अउ हमर घर के चरवंती ला ते कब ले चेला बनावत रे? भरम भूत करथस का वा? मैं उसे भरमइया ना हों, जाने? हैं? रस्ता म देवर भौजाई संग रे, दुख सुख ल गोठियान, कहीं तो नहीं कहे। का दुख सुख ल गोठियान? गंगा जाओ पार्वती, गोदावरी जाओ पार्वती, खंड खंड के पाठ पढ़ाथे, मैं नहीं सुने हों का रे? हर बार तो बने बात हे, गलत तू। दुनिया भर के हम कति खर्चा करे, हम जानबो। का खर्चा करे हस? अरे, बइगा के ओला जवाई बोरा बोरा चाउर लग गे। खाबे त नहीं उरकही। खाही त उरकही। चरिहा, चरिहा लिमा उरक गे रे। चटनी डारे हो? चटनी डारही। पैसा कौड़ी पूरा पानी सही बहा दे। अइसे चोरिया टेकाओ। आज ले मत आबे हमर घरे। आबो। काबर आबे रे? चटनी बासी खा जाबो। भर दे हे, खाबे। सास माँ। काय हो, काय? मैं गजब फिर के सुनत हूँ दई। मोला खिसियाथो ते खिसियाथो। ए लइका का कर रही है, बड़ गारी देथो दई। अइसे रोगहा गड़ेला ला कहाथों, तोला का मार झारा चर्र करथों। ए बुढ़ी। काय? जबान संभाल के बात कर। का हो गे? त अतिक जाड़ आदमी ल नानचुक गड़ेला कबे? हाँ, गड़ेला, गड़ेला, गड़ेला। हम तोला कह देबो। का कह देबे रे? कुकरी, कुकरी, कुकरी। तोर गंवार होय। सास माँ। काय? अइसन बात नोहे हो। त कइसन बात हे? हमर ससुर मन हा दल्ली गिरिन कथे, अउ आहे कथे ते कहाँ हे दई? त तोर आँखी हा फूट गे हे बाबा, एकर ढेकरा असन खड़े हे। सेमिनार चढ़े हे। ससुर माँ। का हे बेटी पार्वती, कहाँ हे बेटी, कहाँ हे? एक बेर का हो, खुशी रह पार्वती, खुशी रह मोर मइके, खुशी रह दाई, खुशी रह पार्वती। का बुता करत हे बेटी? का बुता ल करतेंव सियान? हाँ। घर में रांधे गढ़े हँव, खेत डहर गे रहेंव दई। खेत डहर गे रहे? हाँ। अच्छा करे बेटी, ते कमइया, ते धमइया, घर में उनको कमाही बेटी। हम नी कमाबो, का कर हिजगल करबो हो? हाँ, हाँ, हाँ। त का बुता करत हे? खेत डहर धान नींदत रहेंव हो। धान नींदत रहे? हाँ। धान नींदत रहे? हाँ। आवाज बंद कर। पूरा खार ला घूम गे, कोई करे एक मुठा नींदा हे, यहाँ करे ससुर, वहाँ करे ससुर, दुनिया में। तुमन कइसे गोठियाथो सियान? त मोर आँखी फूट गे का? तो बड़ा मिलथे। का हो गे डोकरा? तोरे मारे तो मुड़ी चढ़ा के रखे, नवा नवा बहू आई, मत चढ़ा डोकरी मुड़ी, मत चढ़ा। एक झन बहू बढ़िया कब देख, अउ ए घर में खुदे खावत हे, बोजात हे, मोटावत हे। हमार घर, हमार दुवार, हम कमाथन, हम खाबो। हम खाबो। तोर दाई ददा घर जोर के लाहत हे, खाबे। मोला कहिथो ते कहिथो, मोर दाई ददा ल मत कहो। तोर दाई ददा सिखोते जइसे मुँह लड़ाते, तोर गोठे नइ सुहाय। हाँ, मोर गोठ तुम्हला कहाँ सुहाई? मोर गोठ तो तुम्हला जहर खाए बर हाँ, तोर गोठ ह जहर खाए लग। डोकरा हर करहत एक धमेला थूकिसे। आहा तो 8-10 साल हो गे, बाल ना बच्चा खाए बर अच्छा। मोला जब बात होता बाल बच्चा के वो ठेवा देथो सियान। हाँ। आज मोर कोख में बच्चा नहीं, मैं कहाँ ले ली लानू? तोला बाल बच्चा दी, दे ना दीही ना दे। हाँ, का होइस ओ? मैं तो दुनिया के ताना अउ तुँहर ताना सुने के लइक होइस गे हूँ। बस, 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 जा घर में जा, आहा मान के रोटी डाल लेबे, गोहो गोल खा ले, पलंग जा ढाक सो जाबे। बाट ले देखथन मरी छेरी जइसे। जा, जा। ए डोकरी। मैं रुसा हँव। अरे ए चेतन। ओए। काबर रुसा हे डोकरी जात रे? ए सियान। काय चेतन? डोकरा चिल्लात हे त देस नहीं वो धियान। काला धियान देबे बाबू? जीव सुख बने रथे, 14 जगह धियान जाथे। कइसे लगथे वो? चेतन, हाँ? कइसे त आज मोर ना बिहने के बने असन नी लागे रे गौकी। त वइसन में असन नी टिकबे का वो? सही में मैं हा मर जाहूँ का रे? मुसवा दवाई लाओ। शरम नहीं आए? बाबा। मुसवा दवाई खवात हे रोगहा। डोकरी के तबियत ठीक नहीं हे। हाँ? तबियत ठीक नहीं हे। तबियत ठीक नहीं? देखा डोकरी हाथ ला। ओहो, कब के बने तबियत ठीक नहीं हे वो। आजे होइसे, आजे। आजे, आजे होइसे। हाँ, गोली खाबे? गोली देथे, एला धो। अब कइसे लगिस? बोले थे ना, जब कुछ लगे। डोकरी, ते मोर फुलगी नाक ला मारे हस। देखबे बिहने ल तुँहर बधिया ल ठठाहूँ देखबे ना। तोर खटिया ल रेंगाहूँ रे। अरे जा ना टूरा ल बला के ला। जा, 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 जा। तो सब बुता नहीं हे, जा टूरा ल खोज के लाबे। ए हाँ, घेखरई मत, कहाँ देखबे नहीं जगह। जा पाबे त। ओतके तो ढर्रा रहन दे। हाँ। कोन में से अरे, जतका डोकरा तपत हे, ए लइका के नाम लेके। आज जवान बेटा घर में रहितिस, मजाल ओकर बबा मोला मारतिस पीटतिस, झगड़ा आ रे टूरा। ये दारी तोला, हैं, कहाँ गे, हैं, मार तोला का रे? हाँ, मारबे त मैं भागे नहीं सकूँ का? भागत हे, भागत हे। तोर दादा ले ले हे 14,000 के मोबाइल, अउ दिन भर पिचकत हे, दिन भर पिचकत हे। त ले हे त नी पिचकबो को? हाँ, आजकल के टूरा मन ला एक ठा मोबाइल होना, अउ एक ठा बाइक होना, अउ एक झन सुंदर अकन बाई होना। त दाई ददा मन कोंटा में होना। ले दाई, ओसने खड़े रह, तोर फोटो खींचत हूँ। जय बजरंग बली। जय बजरंग बली। चल, अंकल, अंकल रे। ए डोकरी यार, करहा ठा ठा थे रे। हाँ, बने लगिस हे। ते काबर अब्बड़ भड़कथस वो? काबर नहीं भड़कबे बेटा, ते घर में नहीं तोर ददा हमला अब्बड़ मारत पीटत हवे। ददा ह तोला मारत हे? तब का? ते ठेंगा धर के ते कइसे करत हस तो? कइसे करते हो? फेंक के नहीं मारत हे। वो सन नहीं कहा, चल। चल तो भला कतिक मरइया बने, मैं देखथों कतिक मारथे। ओहो, अच्छा करे बे। मैं हा टूरा ल धोकत हे, हा मोला धोकत हे। हमें डोकरी का पाक धोकत हो। जतिक जो डोकरी में काड़ी कस रहे ते उड़ा जाए, अब बने डोकरी हम आचे के हो। दादा, हाँ। का बात हे का? आज हमर घर में एकदम खुशी खुशी लागत हे। कइसे खुशी के बात रहे बेटा? कोई डहर आथा देख तो मोर आत्मा गदगद हो जाथे रे। एक ठन मोर हाड़ी का सीता हस बेटा। ए, बाबा। अरे। परई ढाक दो। काबर रे? वो दे काकर कुकुर आत हे। वो हा कइसे करही? ये सीता ल खा दिही। हाँ, मैं कुकुर खाए सीता सही दिखत हँव नान जात। तोला त कहाथे आन जात। कहाँ गे रहे बेटा? दादा, हम तो वहाँ ते डोंगरगढ़ गे रहेन गो। कहाँ गे रहे? डोंगरगढ़। ओहो, मोर बेटा डोंगरगढ़। मोटा मोटा है नहीं तो, मोर बेटा डोंगरगढ़ ले आगे, डोंगरगढ़ ले आगे। कते बेटा तोरे? अरे हेमराज मोर बेटा। ए लइका मोरे। अरे झगड़ा मत बना, लइका मोरे। लइका मोरे। तोरे। मोरे। मैं समझ गया। का समझे? ये टूरा अपन ममा गाँव रहा के, हाँ। तोला पता नहीं है। ए बाबा, ये कोई झगड़ा है? अरे। ते कहाथस ये लइका मोरे, डोकरी कहाथे ये लइका मोरे। हेमराज मोर बेटा एक नोहर। हेमराज वाला रूप सिंह। हाँ। लइका तोरे। ये ले। ये चेतन, पर एक तो बात तो बता रे, 9 महीना ओदरा रे, कोन बोही? ये बोहे। सात धार के दूध कोन पियाई? दूध ते पियाए। लइका कहाँ रे? लइका तोरे। ये दे। लइका तोरे। ये दे। ले, तलाक ले दे तुम्हें। मोर दाथल मोर सही गोठारा, डोकरी दादा ओकर सही, सही फैसला करे बाबू। बाबा, हाँ। ये गांव के वार्ड नंबर 7 के पंच हो, हाँ। जो भी फैसला करथो, मैं सही निर्णय करथो। ले भला। हेमराज, तोरो लइका नो हे, हाँ? ना डोकरी के लइका नो हे। वो काकर लइका रे? वो सार्वजनिक लइका हे। मैं मारहूँ टेम्पा में तोर मुड़ी फूट जाही दोबला। हाँ, मैं सार्वजनिक लइका सही दिखत हँव चोट्टा। तोला कहाथे मोट्ठा। त वार्ड नंबर 7 के पंच बने त कइसे फैसला हमरे घर तक करबे? झगड़ा तुहरे घर होथे। त मरार पर डहर नी जाते। कइसे उंकर मुरई ल खन देबो? मुरई खनहूँ कथे दोबला। अब वही ते मन ल देख ले, झगड़ा होय तक ले नी आय ते ह। त डोंगरगढ़ गे रहे के पइसा धर गे रहे जी? कहाँ गा? वही 3000 ला धर के गे रहे हँव। ये दाई 3000 गा? वाह, जानो मानो कस के धरत हे, 3000। अरे बेटा, एक झन बेटा 10,000, 20,000, 25,000 धर। दादा, वइसन में हमर संगवारी मन कहत रहिसे, टूर में जाबो कहिके। हाँ? आई, काला कथे टूर वो? अरे हमू नी जानन वो। तुमन नी सापड़े हो? हाँ। धिक्कार हे तुंहर जिंदगी। कइसे रे? तुंहर चना कतिकन बाँचे हे? एक कट्टा घर में माड़े हे। ओमे के दू पैली निकाल डार। आगी में भून डार, सुबह में फून डार। एक एक पैली चना ला डोकरी डोकरा खाव। रात के देखना। का होही रे? तो ये टूरा बेसरा में पड़ गए हे वा? दादा, ये अनपढ़ गंवार पढ़े लिखे रहतिस त जानतिस टूर के मतलब ला। हाँ। अरे भाई, टूर के मतलब होथे कहीं लंबा सफर घूमे बर जाना, गाड़ी मोटर में घूमे बर जाना, तेला कथे टूर। अरे। दुनिया भर के टूर ला बतावत दोबला। हाँ। हमर तो दिन भर में कई घाट टूर। टूर तो होथे छोड़ दादा। दादा, हाँ। हमर संगवारी कहत रहिसे, अभी रायपुर में नया गार्डन बने हे, उहाँ घूमे बर जाबो कहिके। रायपुर का? तो का? ता डोंगरगढ़ गे रहे 3000 धर के। हाँ दादा। अउ रायपुर में जी? ओ का दादा, 5-10 हजार धर के जाहूँ, बाँच जही ते पइसा लान के दाई ल धराहूँ ना। इलाका बड़ा मत धराबे बेटा। तो? अभी तो तोर उमर हे रे, घूमे फिरे के, वही पइसा धर के वही गोड़ऊ लहुट जा बेटा। धर ले, धर ले, धर ले, धर ले, 10,000, 20,000, 25,000 धर, तोर बाप हर दे रे, घिलर घिलर के हम कमाए, गली गली पइसा पुगा, तोर बाप हर दे का? हाँ, वो क्या मैंने मोला मारे, अब लइका हे, लइका ला मारता, तोर हाथ टूट जा, टूट जा, टूट जा। घुसो, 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 मार दियो। घुसो, घुसो। देख ले। रे, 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 रे। धर तो, धर तो। हाँ, मार, धर, धर। ए, मार के बता दे, मार। हाँ, देख। ना तो धारे, ना तो मारे, मैं फेंक। तमाशा बना के रखे। अबे लइका रो, लइका मना, ए मना। के बोला मारन दाई, मारन दाई, चुप रे। मारत हवे अब। चुप, चुप, चुप। तगड़ा। मार काबर पड़ी जानथस? अब मारे बात है, मार लेता। घर में हवे एक ठन श्री देवी, श्री देवी। श्री देवी? हाँ, हाँ। चलवंतीन, पार्वती के तो गोठ हे गा। कोन? पार्वती के गोठ हरे? पार्वती के नाव लेथे मोर आत्मा का कथे मैं जानहूँ रे। कोई डालो, एक लोटा पानी दे पार्वती, ठोमा भर पछे दे पार्वती। अइसे केहो तहाँ दे, तो रोना परे, तोर खटिया लेंगे, तोर मना। ये हालत हमर। ये हाल हे दादा, हाँ। मैं का कहत हों, घर में बढ़िया मोर दू झन सियान हे, बने देखभाल करत होही कठो, उठा के एक लोटा पानी नइ दिस। नइ दे, नइ दे, नइ दे। रहा दादा, आज चाहे विही रहा चाहे मैं रहंव, ओकर मजा ल मैं बताथंव। अच्छा कुचरबे। अरे बड़े बाप घर ले आज कइसे मोर मुड़ी में चढ़ जाही का? अच्छा अरे कुचरबे। पार्वती, ते आ तो भला, तोर मजा ल मैं बताथंव। अई, हमर घर आगे तइसे लगथे दई। कति जान के आहू जी, दे देव पानी। गोड़ धोवा लेव। पाँव परत हों स्वामी ना। अई, का लइके जे गोठियाथो जी? काही नहीं, वो अइसने गोठियात रहे हों। भाग, भाग। भाग, भाग, कहाँ, कहाँ, देखा, देखा। देखा था का कहे किसे, चाहे उही रहा, चाहे मैं भड़क के किसे, किसे त निया पार्वती कहाथे, हाय मोरा राजा, हाय मोरा जोड़ी, या हमर दाई बाप के कहना बेकार हो गे। हमर बाप जियत रहा कहि दे, बहू अइसे करथे बेटा कहिके, होथे कोन कि कड़कड़ कड़कड़, जा कइसे तान के। ओहो, डोकरी मुड़ी ल गड़िया दिस ते बन गे। डोकरा ल मिलिस मौका, डोकरी ल मारिस चौका। के रन होइस? भारत जीत गे। तोर खटिया रे। ए जी, तुमन बिहनिया के कहाँ चल दे रहेव? कहाँ जाबे वो? वो संगवारी टूरा मन मिलिस तहन उकरे मन सन वहा दे डोंगरगढ़ चल दे रहेंव। डोंगरगढ़ चल दे रहेव? हाँ। ठीक तो दई, बिहनिया के नहाय नहीं ना खाय नहीं कहिके, कब के तुंहर रस्ता देखत हों। ओहो, भारी चिंता फिकर करत हस। कइसे चिंता नहीं करबे जी? ए पार्वती, का हो? सही में ते खाना बना डरेस वो? अई, मैं तो कब के खाना बना के तुंहर रस्ता देखत हों जी। अइसे का? हाँ। त का सब्जी बनास तो? का सब्जी बनातेंव जी? आज घर म कहीं सब्जी नहीं रहिसे, कांदा खुला बरी ताय। तोर तो साले रात दिन कांदा खुला बरी हे, तर बिड़ा ती खात रह। अई, त घर म कहीं सब्जी नहीं ते। चुप हे। नी बने, नी बने, नी बने। कांदा खुला ल खाही टूरा सुखा जाही, बरी ल खाही ते पोंडा हो जाही। एक काम करो, डोकरी डोकरा कोठार डहर हवन, 2 किलो बायलर ले लो, कस के छोड़ो, हाड़ा बांची कोठार डहर फेंक दू, डोकरी चुचरही डहा। हाँ, मैं तो चुचरइया छोना हुआ। डोकरा थेथला नहीं तो। अब ये पार्वती, का हो? कस वो, ते हमर घर सियान मन ला खाय पानी देस वो? ए दई, आ तो काम बूता के नाव लेके भुला गेंव जी। ये कइसे आदमी गा? अरे सियान सामरथ आदमी ला अतिक जाले खाय पानी देस, त मारबे त बचाबे हो। ते एक काम कर, वो लोटा पानी धर, अउ पहले जा, वो सियान मन ला खाय पानी दे। हाँ जी। कइसे भुला जाथस कथों मैं? हे भगवान, मोला सकेल लेते प्रभु, अइसन तकलीफ ला नी जानते मालिक, मोला ले जा प्रभु, ले जा। रह ले डोकरा, रह ले। 25 कुंटल धान ह बेचाय, बैंक में पइसा आ गे हे, तेला निकाल डार अउ लान के मोला धरा डार। त मरबे त मर जा ना, मोर ददा के कहाँ जाबे हो? हाँ, बने हे, मरहूँ तहन बने दूसरा राज चल देबे। वाह रे, वाह रे, घर के चरित्तर का होथे, अउ एला हरियर सूझे, मरबे कहाथे। ससुर माँ, हाँ। चलन होए त खाए बर पानी। नी खांव माँ। काबर नी खाव? अनपचक धरे हे। त काला खा रहे हो दई? काला खा। अउ काला खाय? 3 किलो पेन खजूर ला बीजा सुद्धा खाय, डोकरा अघा हे। आहा दे, 4 ह बजत हे, अभी खा ल देथन, मारबे के बचाबे। अइसन बात नो हे हो। हाँ। तोर बेटा मन संग म खाबो कि दई, त मैं पानी धर के आंव। हाँ बेटा, इधर लोटा पानी धर के लिए। ओती चले तो हाथ टूट गिरी, हाथ के ऊपर ही खा ल दे, नी खांव। खा ले ना हो। कहा तो मर हर जाहूं ते नी खांव, हाँ। आ, हई, आ, हई। मैं हा गरु गाय रे, हई करत हा। का करबो दई? नी खाते हमर सास मन कर जाथों। सास माँ। काय हो काय? चलन हो, हमर ससुर मन नी खान कथे, एकन खा। हाँ, चला ना हो, एकन बासी खा ले पानी। ये बेरा ले वो बेरा जाथे, हमला ते अभी खाए बर देथन। मारबे बचाबे हो। अइसन बात न हो। तो कइसन बात तोर बेटा मन संग म खाबो कि दई त मैं पानी धर के। हाँ, आज बेटा आए हे, लोटा में पानी निकले हे। ओती दे तो रगड़ जगड़ सरे, चुटकी सरे। ओती दे ले, ते मोला खाय ल नइ देत रहे हो। ते का खा दे, का खा दे? ये बहू हमला 8 साल हो गे, कतका तपना नइ तपे। हमर जमाना में सास के बहू, हैं? कति मारो, मारो, मारो खमान बहिनी हो, हैं? जमा जमा माटी डारा। हमर जमाना में ढेंकी बहना में धान कुटन न दाई। हाँ, अउ उहाँ ले घर में आन, मरत जमर लइका पियान, तब रांधन गढ़न, तब ये डोकरा ल खाय ल देन, ना डोकरा? ते काबर इकर साथ बिजरी सही लगे रथस भौजी? नी खान कथे बाबू। तो ये मन कहाँ भात बासी ल खाही वो? ये मन तो दूध हमेला, कुटी ला खाए हे, कांच के अघाए हे, कोटा म लेके कोढ़ा ल गदबदा अउ डोकरी डोकरा लेके धंसा। हाँ, हम गरुगान रे। का करबो दई? नी खाते तुंहर बेटा ल जाके बता दे। कइसे आवत हे सियान मन वो? सी, कहाँ हे जी? हमर का माँ बाबूजी मन तो मोर बर टिटटिरे टिटटिर करथे दई। हो, तो जनम करम के टिटटिरहा आदमी हे। ते एक काम कर, हाँ? ते खाना निकाल के रख, मैं बला के लात हूँ। हाँ जी। अरे सियान सामरथ आदमी का, हाँ, देखे तो हाँ, मरी हाँ, पाछी, ऐसे हाँ, कर। हाँ, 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 अरे, अरे, ये दादा। जा रे, जा रे, जा रे, कौन बुला के ला, जल्दी जा। पर जा तो, फिर वो सिरप ला रहे, करवा लेते पुराने सिरप अरे, पिला के बाबा। ए, चले, चले, बोल, बाप रे। अरे, उठ रे, आ रे। सांप हे। अरे, जल्दी आ रे। का गऊ हे का? रहा। बोला, सांप नो हे, मोर बाप हे। मरना हे। मैं सांप हे कहिते बर जान ठेंगा ल धर के आवत हूँ। तेकर बाप हे। ये चेतन, अगर हाथ नहीं छूना रे बेईमान। वो दाई, यहाँ बबा खात नारी, हाँ। सब यहाँ खा ले डहा, ओरमाथे। कइसे होथे रे? हेमराज भैया। काय रे? एला तलक फांस होथे। हम गरुगान रे। दादा। हाँ। यह सब का चरित्र हरे दादा? बताहूँ त समझबे बेटा। लकड़ी घुना ला दुनिया देखथे बेटा, आदमी के शरीर के घुना ल कोई नहीं देखे। ये शरीर ला काबर घुना खात हे? ये तोर जोड़ के बेटा मन ल देख ले, बहू के जोड़ के हा बेटी मन ल देख ले, गोद में बच्चा ले हे, लुरु लुरु खेलात हे, उही चिंता फिकर लगे हे बेटा। काला बताओ, काला कहो रे। दादा, महूँ देखथों गाँव के मोर भाई मन ला, देखथों गाँव के मोर बहिनी मन ला, अपन गोदी में धर के लइका ल खेलात रथे। मोरो आत्मा कलपथे दादा कि भगवान ने नानचन खुशी ल मोला दे देतिस कहिके। लेकिन मोर बूढ़ा करम में बाल बच्चा नहीं लिखाय त मैं तोला कहाँ लान के देंव दादा? हाँ बेटा, घर में समस्या थे, ओकरो हल करे ल पड़थे तब बनथे बेटा, काला बताओ रे। डोकरी। काय डोकरा? अरे खेत डहा गोठियान तेल टूरा ल बता ना। खेमराज, तोर दादा सही बात ला कहिथे बेटा। आज तोर बर बिहाव होय 8-10 साल ह कट गे बाबू। हमर घर में एको झन नाती नतरा नइ हे। सबके नाती नतरा देखथन खोर गली म खेलत रहिथे, हमर आत्मा ह रोवत रहिथे बेटा। हमर लाखों के संपत्ति के खवैया नइ हे। ओखरे बर तोर दादा संग में सोचेन, त कोनो मेर ले जाके अउ एक आध झन बहू ले आते। दाई, ते कइसे गोठियाथस दाई? आज घर में बेटा हो, त घर में बहू हवे, अउ ते दूसर बहू गोठ ल करथस? हाँ बेटा, त दूसरा बहू लाबे, ओकर कोख ले बच्चा आही। आज हमर जिंदगी के तरनतार हो जाही, हमर घर में दिया के जलैया हो जाही खेमराज। जा बेटा, जा गा खोज के लिया जा। ले ठीक हे दाई, तुमन कहत हो, त जाके मैं एक भाखा पार्वती ल पूछ लेथों। कोन ला? पार्वती ला। पूछे बर जात हे। कते अपन कान ला बनाई। ए कहाँ टाढ़ी मेड़वा बछरो, एला त अपन मोहनी डार के लाके पूछे ल जात हे। जा रे, जा, पूछ ले, पूछ ले रे, पूछ ले, पूछ ले, पूछ ले। कहाँ पार्वती? अही काबर नहीं अही? फेर ते जानथस पार्वती? काला? ए घर के सियान मन हा काबर मीठ जबान नहीं बोले तोर सन तेला? मैं तो नहीं जानों जी। पार्वती, का होगे? हर घर में सियान रथे, त ओकर जवान बेटा रथे त सोचथे कि मैं बहू बिहा के ले आऊं। जब बहू आथे त सोचथे कि मोर घर में नानचन फूल खिल देतिस। लेकिन इही औलाद के खुशी ल हमन नहीं दे सकत हन पार्वती, तेकर सेती तोर बर नाराज रथे। ए जी, सियान मन के कहना कोई गलत बात नहीं। हाँ पार्वती। आज मोर कोख में बच्चा रहितिस, ते सियान मन अइसन बात बोली ला काबर बोलतिस? हाँ। फिर मैं करों ते करों, का करूं जी? आज कना लकड़ी के बनाए के रहते, तेला पार्वती, अइसे तो नइ हो सके ना। आज कना माटी के बनाय के रहिते, तोला कुम्हार के घर ले बना के। पार्वती, अइसे होतिस ते दुनिया में बेऔलाद नइ रहितेंव पार्वती। आज मोर कोख में बच्चा नइ, मैं कहाँ ले ले लानों? पार्वती, तोर मन ला उदास मत कर पार्वती। कथे ना, हर समस्या के कहीं ना कहीं समाधान रथे। हमरो पास समस्या हे, हमरो समस्या के कहीं ना कहीं हल होही। फेर पार्वती, का होगे? मैं तोला एक बात कहंव। एक बात का? तुमन 10 बात बोलो ना। ते नाराज तो नइ होबे? हे जी, आज तक के तुंहर बात बर कभू नाराज हों का? पार्वती, का होगे? ते तो जानत हस ना, इही औलाद के खातिर हमर घर में रोज के झगरा लड़ई होत रथे। हाँ। रोज के तोला ताना थप्पड़ देवत रथे पार्वती। हाँ जी। पार्वती, हाँ। एकरे सेती मैं सोचत रहेंव कि हमर घर तोर बहिनी लातेन का। मोर सउत। हाँ पार्वती, तोर सउत। वाह भगवान, आज मोला का देखे बर मिलत हे अउ मोला का सुने बर मिलत हे। आज मोर कोख में बच्चा रहितिस, त अइसन बात मोला सुने बर नइ मिलतिस। आज ये सउत के नाम ला सुन के मोला फिकर होगे जोड़ी। आज ये सउत ला कइसे चलाहूँ, अउ ये सउत ला मैं कइसे रेंगाहूँ? मोला फिकर होगे जोड़ी। मोला फिकर होगे राजा। मोला फिकर होगे जोड़ी, मोला फिकर होगे जोड़ी, मोला फिकर होगे धनी, मोला फिकर होगे राजा, मोला फिकर होगे जोड़ी, मैं कइसे चलाहूँ सउत, मोला फिकर होगे धनी, मैं कइसे चलाहूँ मत रो पार्वती, मत रो। मैं तोर आंसू के बोझा ला नइ बोह सकों पार्वती। अरे का होइस, का होइस हे मोर घोटा चाबा ले सउत के बात निकल गे रानी। तोला बहुत ज्यादा दुख होगे पार्वती। अरे नइ चाहिए मोर बाल बच्चा, नइ चाहिए मोर दूसर भाई, मैं सारी उमर निर्वासी रह जाहूँ, लेकिन नइ चाहिए बाल बच्चा, बस। लगथे आज मोर बात ला सुन के तुमन नाराज हो गेव तइसे। नहीं पार्वती, अरे मैं नाराज नइ हों। अरे नइ चाहिए मोर बाल बच्चा, नइ चाहिए मोर दूसर भाई। अरे मैं दुनिया के ताना थपट ला सह लूँ, ये घर के झगरा सह लूँ, लेकिन नइ चाहिए बाल बच्चा, बस। तुमन कइसे गोठियाथो? जाव ना, जाव ना, कोई करा ले सउत खोज के ले आओ। आज ओ सउत के कोख ले बच्चा आ जाही मोर जिंदगी के। अरे ये पार्वती, ते कइसे गोठियाथस वो? ते लेड़गी पगली त नइ होस पार्वती। अरे दुनिया में अइसे कोई नारी नइ हे पार्वती, जो अपन धन संपत्ति ला तो बांटे बर तैयार हो जाही, लेकिन अपन पति अउ प्रेम ला कोई बांटना नइ चाहे। अउ ते कथस सउत लान के मोला बांट ले कहिके। मैं तुमन ला बांटना चाहत हूँ। ओहो, पार्वती, ते काबर अपन पैर में कुल्हाड़ी मारत होबे? अरे इही सउत के नाम लेके, अरे इही सउत के नाम लेके बड़े बड़े राजा महाराजा के स्टेट बर्बाद होगे। अउ ते कथस सउत लान के मोला बांट ले कहिके। आज ओ सउत ला रेंगाना मोर काम, ओ सउत ला चलाना मोर काम। जा ना मोर बहिनी ला ले जी, जा। ओहो, पार्वती, ते बात ला काबर नइ समझस कथों भाई? काबर ते इतना जिद करत होबे? इतना भी जिद करना बेकार हे पार्वती। ले भाई, जब ते अतिक जिद करत हस, ते एक बार सोचहूँ, नइ त मैं जांव, न मैं दूसर भाई लांव। लेकिन पार्वती, का होगे? महूँ सोचत रथों पार्वती, के ऊपर वाले नानचन खुशी ला तोर ओली में डाल देतिस। जय हो पहाड़ी वाले अम्बे मैया, जय हो माँ जगदम्बा। तोर दुआरी म आके मैं रोज के पूजा पाठ ला करत रथों माँ। आज ये नानचन खुशी ला तोला मांगत हों, ये खुशी ला मोला दे दे मोर माता। माँ तोर ममता जग मा हे महान, माँ तोर ममता जग मा हे महान। कइसे करंव मैं मैया तोर बखान, कइसे करंव मैं माता के माँ तोरी ममता जग मा है महान। माँ तोरी ममता जग मा है महान। कइसे करँव मैं मैया बखान, कइसे करँव मैं माता। जय हो पहाड़ी वाले अम्बे मैया, जय हो माँ जगत जननी। तोर दुआरी मा आके नानचुन खुशी ला मांगत हँव माँ, ये खुशी ला ते मोला दे दे। यदि ये खुशी नइ देबे, तोर दुआरी मोर सर पटक के जान दे दूहूँ। नहीं। पार्वती, देख भाई, ते इतना जिद करत हस, तब मैं जाए बर तैयार होत हँव। हे पार्वती। हाँ जी। तहूँ तोर ख्याल रखबे पार्वती। हे जी, आपो मन अच्छा से रहो जी। हाँ। जाओ, जाओ, मैं तो मोला बिदा देत हँव। पाँव परत हँव जी। खुशी रह पार्वती, खुशी रह। जात हो ना? हाँ पार्वती, मैं जात हँव। कइसे करँव मैं? कइसे करँव मैं मैया? का कहिस बेटा? का कहिस गा? ददा। हाँ। ओ कहीं भी कह सकथे ददा, सियान मन के मर्जी हे, त जा ला लेव कहत रहिस। ले ला की, देख बे, पैसा धर, पैसा, पैसा, गाड़ी छूट जाही, जल्दी जा, जल्दी, जल्दी जा। रहा तो रे, लइका कम से कम एक करी नहावन दे, खावन दे, तब जाही दई। अरे खवई पेट मत देख रे, बासा खाबे, बासा वाले लासा निकल जाय, जा जल्दी जा। हाँ, अइसन ददा हो ना नगदी में, उधारी बाड़ी कोई काम नइ हे। बहू लाय के अभी छुट्टी मिलिस हे, त जा बेटा, जा, जा, जा कहिके भेजत हे। अब के रुपया धरा हे वो? 10 रुपया ला। आजकल मड़ई के मिठाई घलो 10 रुपया में नइ आय। ते पैसा ल मैं धर के जाहूँ, ने पैसा धर के जाओ, न मैं दूसर बाई लाओ, ने पैसा के मैं कहीं खाओ। ए पैसा ल कार फेंक धरे? त मैं तोला पूछथों, ए 10 रुपया धरा त अतरी में हो जाही का? अरे बेटा, एक ट्रैक्टर धान बेचे, वो पैसा कहाँ हे? ओला त अभी सेठ दे नइ हे। त काम पड़े हे, त जाओ सेठ ला नइ मांग लेस पैसा का? त दिही त बने वो। काबर नइ दिही? अरे बेटा, ओ पैसा ल पूरा धान लेबे अउ छांट के बहू लाबे, गांव में देखने हो जाते चल बहू, एकदम जोरदार, टिप टॉप, टिकी टिकी। ए डोकरा ला सरमे नइ लगे, कते दुनिया में चिकनी बूंग बांग बहू ला। एकर बात ला मत सुन बेटा, अइसे बहू लाबे, संस्कारी बहू, जे पूजा पाठ जाने, मान सम्मान करे, अब्बड़ सुंदर दिखे तइसे, हाँ? ले वो जात हों, पाँव परत हों। खुशी रह रे, जा। पाँव परत हों दादा। खुशी रह। मया छोड़ जाबे पछताबे। मया छोड़ जाबे पछताबे। ओ, मया छोड़ जाबे पछताबे। मया छोड़ जाबे पछताबे। मया छोड़ जाबे। अरे, तोर मुड़ी फूट जाही। अरे, कोन? हेमराज भैया। चेतन? ओए? बाँच गे नहीं त अभी परी जाय रहतिस। ते ह मोर में काबर झपाथे? तिही झपात हस रे दोबला। त मोरे गलती हे। त कइसे? चल, हम पाँव परत हन भैया। खुशी रह जी, खुशी रह। चुमा दे। त कस रे, हाँ, गोड़ परे ते परे नाक ला घलो कमर देस यार। तब सबो ते मैं जुड़े हे। अरे ये चेतन, हाँ? का बात रे? आज एकदम खुशी खुशी नजर आत हस। भैया, कइसे खुशी नहीं रहबो जी? कइसे हमर गांव मड़ई होइस हे। हाँ। रात को नाचा नाचत हे। हाँ। देखइया मन देखत हे। हाँ। हम ह पी पी के हम खुदे नाचत हन। रे! बिल्कुल मंदवाहज बरोबर हवस का रे। त जी। ए चेतन, हैं? चल ना भाई, गांव जाबो यार। गांव? हाँ। मोला नी उसरत हे। काबर जी? अभी मोर बरत चलत हे। त तोर का बरत चलत हे तारे? अभी मोर कमरसर चलत हे। हाँ, तेरे नान जान। दुनिया के माई लोगिन मन हा, वा सावन भादों कमरछठ उपास रथे रे भाई। त ए माई लोगिन मन हा काबर रथे? काबर रही? बाल बच्चा बर रथे। अउ मैं हा काबर हों? काबर? बाई बा। बाई बा? बाई बा। अरे चेतन, हाँ? उही बाई के नाम लेके मैं तोला चल कहत हों। मोर बा? रे, तोर बा नहीं यार, मोर बा। तोर बा? हाँ। भैया, गोड़ में घाव हे, तरवा म दवाई लगाबे, त वो कोई काट करही? कइसे रे? अउ तोर घर में सुंदर पार्वती भौजी हे, अब ओकर रहत ले ते अउ भौजी लाबे, ते गाँव वाले मन तोर हाँसही थूकही। देख चेतन, ते तो हमर घर के बात ला जानत हस ना। हाँ। हमर घर में का चीज के कमी हे? सब भरे हे। अन्न हे, धन हे, गाड़ी मोटर, सब सब चीज हे। चीज। फिर भी तो यार, का? एक ठन लइका बिना जुच्छा हों ना। महूँ तो एको ठन नी धरे हों ना। हाँ, नी ते खीसा निकाल के धरा देतेंव। दे रहते होते। देख चेतन, हैं? अब ते मरार के जात, हाँ। ए गाँव, ओ गाँव, साग सब्जी घुमात रथस। पूरा मोर गँवई हे। हे नी भाई? हाँ। त ते हा टूरी के पता जानत होबे, बता ना यार। टूरी, चल ने दे, कोड़े कसा जाबो। ये कोड़े कसा में? उहाँ टूरी ल देखबे ना। हाँ। तोर लार टपक जही। तोर लार ह नी टपके? मोरो ह टपके, उता धुरई से झोंको। वो कइसे हे? वो कबे त रांड़ी हे। रे, वो नी बने यार, दूसरा बता। चल चिखली। आ चिखली में? अरे जइसे गाँव के नाव चिखली। चिखली। वइसने टूरी। टूरी। फुंडा फुंडा गाल, हिरनी जइसे चाल, लुगरा पहिरथे सुआ पाखी, दिखे नहीं ओकर आँखी। रे, त वो आँखी नी दिखे, त मैं कइसे करहूँ यार? त तोला आँखी कान से का करना हे? तोला लोगेच नी कथों ना का? नहीं भाई, वो नी बने यार, दूसरा देखो भाई, बता। अब दू ठन देखे रहेन, वहू उरक गे। त ए बता रे, ए रेंगा डबरी तीर पर ही लोहारा रे। लोहारा। लोहारा ना, त लोहारा के बस स्टैंड में तेहा 8 बजे मिल। वाह, लोहारा में? अरे। ओतिक दूरिहा में? हाँ जी। ए, फेर दूरिहा रहत हे, धोखा भर नी होना। तहूँ धोखा मत देबे। ओ, दिलीप होटल में मिलबे। बस स्टैंड 8 बजे रे। दिलीप होटल लोहारा। हाँ। रंगा रसिया। हरे मोर जवारा। रंगा रसिया। हरे मोर जवारा। तेहा बइठे लड़ा बे मोर भरो। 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 रंगा रसिया हरे मोर जवारा। तेहा बइठे लड़ा बे मोर भरो। तेहा बइठे लड़ा बे मोर भरो। अइये, अइये भइया। ओए। अई गाड़ी कतका समय आथे, अउ कतका समय जाथे गा? गाड़ी के टाइम तो बड़ा अरकरहा हे बाई। अई, कइसे गा? सुते के बाद आथे। अई। उठे के पहिली जाथे। ये तो हाँ, कते म चढ़बे? भइया, ए तोर गाड़ी बर कहाँ समय गा? गवर्नमेंट परमिट। भइया, मैं तन के दुख ला मैं तोर करा बताऊँ गा? हाँ। नहीं भइया, आज ये तन के दुख ला तोर मेर बताऊँ, त ये मन के पीरा मोर हल्का होही गा। ए, हल्का कर डार। अई सुनत हस भइया? हाँ? अई जोड़ी बने रंगी। ते मैं रहि जातेंव गा। मोर बा। रे! लागथे, मैं तोय बात कथों। हमला कहाथे, कहत हन। अउ सारी दुनिया के दुख ला मैं सहि जातेंव। अई घर के धनी मोला भावे नाही गा। कहाँ आथे जाथे भइया, ये बतावे नाही। अरे भइया, मोर छूट गे परान। के हलका, मैं भी जियत हूँ आज मजे में। अरे छूट गे परान, के हलका, मैं भी जियत हूँ आज मजे में। काला बताऊं भइया? टोला में ससुरार आ रहे हों गा। इहिंचे वो? ई गांव में ससुरार आ रहे हों भैया, मोर आदमी के बारे में का पूछना हे गा? कैसे वो? दारू पी के आथे, अब पिए के बाद घर में आके मोला, हाँ। आज भगा भग, आज भगा भग, आज भगा भग मरई मारथे। अरे। त कतिक दिन उंकर अंगना में दुख तकलीफ झेलते हों? भाई के, ते मत झेल। नहीं झेलों कहिके भगा के अपन मइके जावत। ते भगा के जात हस, तोला देखे, उड़ा उड़ा आता। अई, ते मोला देख के उड़ात उड़ात आथस। त देख भैया, मैं एरिया में नवा नवा हूँ। गाड़ी कतिक जान आथे, कतिक जान जाथे, तेकर खबर नहीं जानों गा। जैसे ये गाड़ी स्टेशन में गाड़ी हे ना, त मोला गाड़ी खबर बताए, झन भुलाबे रे, मोर भेड़ा चुंदी के। बिल्कुल, नेवनिन हस का वो? आरुग नेवनिन हों गा। चला सड़क में आ। गाड़ी खबर बताबे। चला सड़क में। भाई, मोला गाड़ी खबर बताबे। ये रोगहा कैसे करथे वो? चल सड़क में कहिके आगू में तान के खड़े हो गे। तोर आदत ठीक नहीं हे। तोर आदत ला संभाल। अरे त तोला सड़क में कार बलात हों। काबर? ते सड़क में खड़े रहिते। हाँ। ये डहर ले मोटर आतिस। आतिस। अउ मोटर में चढ़ के ते ए डहर चल देते। चल देते। ते तोर संदूक में बउरहूँ। हाथ ले लड़का नहीं तो वो नहीं बता सकते। भाग टूरी बस छूट जाही, भाग वो कहिके आगू में तान के खड़े हो। फिर बताबे तो हम लहुटत रहे। हट, अब हम तोर संग में नहीं जान। ते मोर फिल्म में काम नहीं कर सकबे का बे? रोगहा का फिल्म बनात हस रे दोबला? खापले बना ले जोड़ी। खापले बना दी साले। ए सुन ना, हैं? मैं ई कर बैठे रहूं। हाँ। गाड़ी आही ना, त गाड़ी खबर बताबे। ते इहिच कर रबे। हाँ। अउ मैं सड़क ले इशारा करहूँ नी, हाँ। सट ले आबे। तोर कैसन इशारा चलथे रे फटफटहा? बस आगे कहिके। रे, बस आगे नहीं रे, बस आगे कबे। अच्छा, वैसे रात में हो कहा तो। त मैं ई कर बैठे। चल रे, ले मंचुआ रेंगा डबरी, लोहरा जाने वाला। कस रे रोगहा दोबला, तोर खटिया निकले, तोर मुर्दा निकल जाए, तोर नाश होती, तोला मरना आती ते। तोर हकीकत दिख गई है तोला, तोर हकीकत दिख गई, नहीं दिखत दोबला, दूधवा गतर के फटफटहा, तोर नाश करूँ, तोर खटिया गाठो देख मार देवा दोबला। चुप! चुप कर दे दोबला गतर के। पेटी ला के लात मार मेरा फुट्टा। पेटी? मोर पेटी तो दिखे नहीं दिखे हाथ में। ए, हाँ, तोर पेटी हे। त मोर पेटी तो दिखे नहीं दिखे। पेटी तोर पेटी हे। ए, का मोर पेटी मारत रे? तान की दूध की जात रे। त ये पीछे मेरे का तोर बाप के। त बाजू से नहीं जा सकते। त दूरे लगा नहीं जा सकते। नहीं जा सकते। ए, तो खंगे का? का खंगे हे? का खंगे रे? डौकी खंगे हे। ते एक नंबर के होबे रे, होबे रे, होबे। होबो रे, होबो, होबो। का होबे रे? बाबू। ऐसे मुरकेट के भुइयां में खूंद खूंद के गड़े हूँ। मोला, हाँ? आषाढ़ के पानी परही, तुधे के निकलूंगा। तोर बा आय लगही का? अब तोर विचार भाई। तोर विचार वाले मोर घर वाला नहीं हे का? त मैं तोला जानत हों का? जानत हों, दोबला गतर के। दुनिया में का तिचवे का गाड़ी खबर बतैया? जा, जा पूछ ला। हाँ, पूछ लेबो। हमला वो पान ठेले वाले, वो मिठाई दुकान वाले, होटल वाले मन कतरो गाड़ी खबर बताही। तोला खबर बताही? त? कुकुर मन देख के तरिया डहा भागही। एला कोई खबर बताही? कला, अरे हम गली में निकल जाओ बाबू, त हमला कई एक से सेक लाइन देने वाला हे। हाँ, ये तुंहर लोहार टोला में ना गा, सब तुमला लाइने देला हे। सही में, कैसे तुंहर गांव में कोठन गाड़ी मोटर नहीं दिखी भाई? त कहाँ के दिखी? ये मन तो अभी सब हड़ताल में बैठे हो ना वो। अब एक झन बेलबेलहा मिलिस या, वहू ला अब्बड़ खिसिया परी। अइसन में काम नहीं भाई ना। एक घड़ी मया लगा गोठियाहूं या, ओ जही अपन घर, हम जाबो अपन घर। एक घड़ी भुलियार के पूछूं कहाँ हे ते बोला। एक ठन ऊपर में आईना लगे। नी लगे हे। मैं हा दिल तोला मारे हों। दूर रोगहा, दिल दू कथे का नास ल करो, ये कन्हार माटी मोल दिल दी वो। माटी मैं हा दिल तोला मारे हों, ताहू दिल मोला। ए, ये गई ये। कोन हे बे? कोन हे साले हा? अरे, हमर छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग चलत हे। अब पूरा शूट करके रख दिस। ये गई ये। तेहा माईलोगन के आवाज ला नी चिन्हस का रे? अरे वाह। टुर्र जात। टुर्र। ए, सुन ना। काय? एती आ ना। हट। ते गारी देथस। अन्ना, तोल गारी नहीं दे। ते भजिया खाबे ए, का? नड्डा खवाबे का? हम मोटा नड्डा खवाऊं तो। कइसे बेईमान हे वो? पेटी में बइठ ले मोर गुदु गुदु कहि कोचकथे। नी कोचके हंव। हट, अपन ह कोचकथे। वतिक पन नी कोचके हंव। हट भाई, अपन हमला वइसने कोचकथे, हमला अस्सा नी लगे। ओ ते हा, ये तइसने करथस नी, मोला एकदम अस्सा लागथे। मत गिरा दे। नी कुछ गिरा दे। पागल। कोन ह पागल हे? ते ह। त मैं तोला पागल से दिखथों? आ, टोटल पागल। अरे पागल कौन है? कौन है? इसके बारे में तो थोड़ा पता लगाओ। कौन पागल है? पागल वही है, हाँ? जो पा करके गल गया। पागल वही है जो पा करके गल गया। फिलहाल तो तीन पागल। वाह, मोरे बड़े बड़े पागल। तोर ले बड़े पागल कोई नहीं रे, पागल। वो राम ला पाके, हाँ? अइसे पूछी वाले। हाँ, पूछी वाले, तोर पीछू बछा, तोर बछावना कहीं कोपर मारे हस का रे? हनुमान पागल हो गे। ये तो वो राम ला पाके हनुमान पागल हो गे। अउ कृष्ण भगवान ला पाके, हाँ? वो मुड़वा वो। मुड़वा। सुदामा। सुदामा पागल हो गे। अरे, ये होगा, होगा। मेरा हिम्मत को देखो। अरे, कैसे? मैं तोला पाके खुदे पागल हो गया। बदमाश बेईमान। टमड़ौल हो गे वो। बुम, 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 बुम। अरे, का? चिमनी बुझा गे टमड़ौल। अरे मार, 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 मार। अरे मार, मार, मार। मार, मार के, मार के रे। हाय। ओए, ओए, ओए। जा के हो लक्ष्मण। काय वो? अभी कोन ला मामा कहिथे पलटन? कोन मोला धर ले रहिस वो? धरे नहीं गदहा गा तर के। वो? लटक के रहे दोबला। कामे? बिजली खंभा हे। मर जा रहा। ता? ए वाह, बिजली खंभा हे। बिजली खंभा हे। करंट मारही तोर चूंदी मन ठार ठार हो जाही। ओ मैं वहाँ तोला के नहीं, वो खपखपा के पोटारत रहे हों। अरे, ऐ कस गा, ते मोर संग में अब्बड़ जान के हंसत हस गोठियात। हाँ। अउ ते हा कोन गाँव रथस? तिलाई रवार। ये तई, ओ राजनांदगांव, टप्पा करके तिलाई टप्पा करके तिलाई। अरे बैठ तो भैया, बैठ। बैठल के हाँ बहिनी, मोर ऊपर चढ़े बढ़ाथे। हट, तोर आदत ठीक नहीं हे। तोरे आदत ठीक नहीं हे। अपन मोला अइसे ढकेल देथे अउ। त उही तिलाई रवार कथस नहीं का? हाँ। त ऊंचे मोर सगा रथे गा, मोर सगा। सगा? हाँ, ऊंचे मोर सगा, जानत होबे ते, देखे होबे ते। ये कोन हीरोनी? हाँ? तोर सगा वो। मोर सगा। कोन एक तो वो? तोर ये रोगहा कैसे करथे? कोन एक धो? दोबला का कर दे। ते कहीं काकथस का दोबला? हाँसो। हाँसो वाले। आई, त ऊंचे मोर मौसी रथे गा, मोर मौसी। मौसी? हाँ, मोर मौसी रथे। कति, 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 कति? ये कैसे अपन नाक ल टेका केते कोती, केते कोती हुई कथे वो? मोर हा सीन देथे का वो? तोर हा सीन देथे। लंबा हे। त कटवा दे। बिहने लोहार दुकान लेगबो। स्कूल कर घरी गा। हाँ? रामबती रे। रामबती तोर मौसी दई मोर। रामबती तोर मौसी हे? त? हत रे बैरी। का रे यार, का पूछ रहा था? ओला त मैं कुरा ससुर कथों। बता बहिनी, मोर मौसी ल कुरा ससुर, एकर में अक्कल एक नहीं हे वो। टूरी मन ला मौसी कथे, टूरा मन ला। आतरे लेड़गा, टूरी मन मौसी दई, टूरा जात मन मौसा हे। देख तोर मौसा मन अभी दू झन कैसे कते डहाले तय नहीं होता। भौजी कथों। भौजी कथों। भौजी कथों। अरे, त तें को त बता, बता, बता। ओ, मेहतर मरार के टूरा। चेतन। ये दई, ये दई, ये दई। ओ मेहतर मरार के टूरा चेतन हस का? तोर दादा घोलहा बंगाला बेचे ते। अब पकड़ में आय रे बड़े मुरई वाले। तोर नास हो जतिस ते। तोरे नास होतिस रे। हमरे मरार मन के बंगाला खा खा जियत हों। नहीं त अभी 15 दिन के पहिली मर जाते। त ते ओकरे टूरा चेतन हस का? हत रे बेईमान। साला, आहा डहल देखत देखत मोर सबो डहल देख देव। अई, काला देखहूं चेतन, ओ दाई देखे रहे हों, बढ़िया ठुड्डू से मोटा रे। अभी दिनों दिन कइसे अउ तुतवा होत हस। काबर के निचट कोचरत हूँ। 80-85 साल के कतिक अउ नी मोटा जाबे दोबला। दिन दिन बुढ़ा होत हस ते ह। खाथों खाए बर। काला खाथस? मन में बना लेथों, अउ खा लेथों। मन में बना लेथों, खा लेथों। हाँ। तब बने बने नी खाते। काला कतिक ले बने बने खाबे? मोटाना सब ला खाए पड़थे। दवाई बता। देख, दवाई बताऊं का तोला? हाँ। देख, तोला मोटाना हे ना? हाँ। त हरा हरा साग सब्जी खाए कर। हाँ। फल फूल खा। जादा होही ते तरिया ल भिंदोल मेचका खा। अउ जादा होही ते सूरा खा ना रे टूरा। अइसे मोटाबे, रेंगे नी सकबे। यहाँ एचका मेचका ल खाहूँ, हाँ? अउ सूरा ल खाहूँ। तारा टूरा। अतिक सब्बो ल खाहूँ। त मोटा जाबे। तहान तो डौका पचोही। ए कइसे वो? एकरे भाल बकथस, मोर डौका ल पचोही कथे। एक तो मोर लिवर थोड़ा कमजोर हे यार। दूसरा दवाई बता। अरे सुन ना चेतन। हैं? ओ टीवी मन में ओ दाढ़ी वाला का नाम? ए राम रहीम बाबा। हे, राम रहीम वाले, वो तो अंदर हो गया। अरे हाँ, वो पेट ला सैफो सैफो करथे तेला कहा। हाँ, सैफू, सैफू। हाँ? तरी ऊपर, तरी ऊपर। रामदेव बाबा। अरे, का था? वही जे वो। रामदेव बाबा। त रामदेव बाबा ना भैया, योगा करत करत ना, एक से एक गोली दवा के नाम बताथे। का, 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 का? तब वो कथे, देवी और सज्जनों, मोटापा के लिए गौमूत्र ठीक होता है। अरे। तो तुम गौमूत्र को पियो रे। हमर तो गाय ला कटनी वाले मन ले गे रे। काला पीबे? नी बनही का? ये बधिया मुतल में बनही। ओमे पूरा अर्रू खर्रू मन घला फाक दिन तो। अरे फर्रू, तोर में किडनी होही, वहू भगा दी। अब मोला पुट रे। अउ ते कोन? वो, ते का चिन्ह? चिन्हाबे त तो का। ए, कइसे बहिनी मौका देख के बाहर कोचकी देथे वो? ते कोन? मोला नी चिन्हत? हाँ? हाथ रे लड़का, आई मैं तो रुक्मणी टूरी राधा हूँ का, राधा। रुक्मणी टूरी राधा। अरे। हाथ रे बैरी। तोला गजब दिन में देखे वो। आई, आई। कब के? तोर दाई फुल पैंट पहिने तब के। केतना दिन मोर दाई ह फुल पैंट ला पहिन के अइसे गली में गिस होही भाई? एक दिन पहिने रहे ना, आह डहक चैन ह नी लगे रहते हो। रे! लड़का ही तो नान चुरा तक कसनो गोठिया, अब तो जवान हो गे, बड़े अक्कल लगा गोठिया। ओ, भारी अक्कल वाले हो गे। तनी रे। अब कइसे वो? तोर सन नान नान रहन ता, गोला तरी। सगाना पुना खेलन नी। तोला भी सुनता है। ओ, कया भुला जावे का? हाँ। रेती घर बर आ रहा नवा। टोकान टोकान में डुबुल नवा। हाँ। तने दे दना दन। नवा। रा फोक फोक वाले। त सुन चेतन, हैं? ये दे, शिवरात्रि नजदीक में आगे, गांव गांव में मेला मंडई होथे। होथे। गाड़ी मोटर अब्बड़ भीड़। अरे, सीट नी मिले। आदमी सीट ले कर दे। सीट ले। त एक काम करबे चेतन। का? तोर कर गमछा होही ना, ते फेंक के अगवान मोर बा आगू सीट ला रोक देते गा बस के। सीट रोके बर ते गमछा कथस? हाँ, चेतन। माँ कसम, जब ते मोर सन अतका पन अलहोर अलहोर के गोठियात हस, हाँ। अउ सीट रोके बा गमछा कथस? हाँ, चेतन, गमछा फेंक के अगवान मोर बा सीट रोक देते गा। तोर नाव लेके मोला पूरा भरोसा हे, चेतन। मैं मोर चड्डी बनियान निकाल के फेंक दूं। एकर मुंह में ब्रेक हे कि नहीं? अरे मैं का ब्रेक के बात हे? संदूक ला धर के कहाँ जात हस? मैं त अपन मइके जात हूँ कथा। ते तोर मइके जात हस? त महूँ तो गाँव जात हूँ। गाँव जात हस? हमर तो मसान हे। समान हे वो। मसान कथे कहीं मटिया पीला धर के रेंगत हस का? ए धावे। हाथ रे लड़का, तहूँ गाँव जात हस। हौ। महूँ अपन मइके जात। हाँ। ए, एक ठन सीट ला रोकवाते, मस्त हंसत गोठियात जातेन दई। तोर बा कहीं फल्ली वाली लेते होते हम मस्त। डट्टा कुचा बैठबो। त एक ठन सीट ला तो रोकवाते, ता दोनों कोई मस्त बैठ के जाते। ता हंसत गोठियात फल्ली वाली लेते। में नी पानी। अरे, ए, अबे! अरे, कहीं के नहीं तो। त मैं हाँ, हमर घर के मरद ले खिसियाथों गा। बार बार बोले हों, मोर तीन ठन नाचा लगातार हे वो, हाँ? मोर चड्डी बनियान ल जोर दे केहेंव। त मोर चड्डी ल जोरतिस नहीं, वो अपन बिगर रबड़ के मोर में जोर दे। मैं ऐसा देहूं ते कि नहीं आते, ते कैसे करता था दोबला? वो मोर ला पहिने। का बताओ कैसे लगथे मोर ला पहिने का तो कहा। धोखा होगे, धोखा वो। धोखा वाले। खबर ओकरो लाल हे, मोरो लाल। का बताओ, प्राइवेट संपत्ति को बाहर नहीं निकालते दोबला। हाथ से गधा। धोखा हे, धोखा। त देख चेतन, हैं? मोर गाड़ी मोटर की खबर बताबे। हाँ। एक काम करबे। का? मोर आगू, मोर पाछू सबके व्यवस्था तिही करबे। काबर? काबर? मैं तोला अपन आदमी समझ ये बात जिन खोजा तीन पाइया। पाइया। ते मोला अपन आदमी समझत हस। हाँ। हमरो फर्ज बनथे। कैसे? हम तोला अपन मनसे समझबो। ए, कैसे लाइन मारे जात हस? कर रबे। और अपन कर। नोनी बाबू कुछु नहीं हे, बैठा नहीं बिगड़। ये देख ना, ओ टुरा ला वहाँ दुकान मन डहर ले खोजत आ गेंव, फेर ओकर पता। हाँ, भारी हुसियार हस जी हव। अरे हुसियार हन तब तो दुनिया में जियत हन। उही ला कहे रहिते भाई, मोर नी उसरय जी कहिके, मैं दूसरा संगवारी खोजे रहितेंव भाई। अरे मोला नी उसरतिस त तोर नाव लेके 3 घंटा इंतजार करतेंव। मैं तोला का कहेंव? का? काली तेहा लोहारा के बस स्टैंड में 8 बजे मिलबे कहेंव। हाँ, उहिचे के मोटर स्टैंड में मिलबे मैं कहेंव। अरे त मैं तोला बस स्टैंड में कहेंव ना। मैं मोटर स्टैंड में रहेंव ना। ये कैसे आदमी गा? का? त कस रे, बस स्टैंड अउ मोटर स्टैंड एके तो होइस का रे? तोला कते गधा माचर पढ़ाय हे? एला कोन मैडम पढ़ाय होही? अरे, जेमे सवारी चढ़थे, ओला बस स्टेशन कथे नी गा। हाँ, अउ जेमे लकड़ी जोराथे, ओला मोटर स्टैंड कथे। वाह रे, वाह रे, भैंसा बुद्धि के। ए बइला बुद्धि के। एला कहे रहिते भाई, मोर नी उसरय जी कहिके, मैं अभी ए गाँव ओ गाँव खोज के बाई धर के घर चल दे रहितेंव। हाँ, काबर? बाई मन तो ना माड़े हे पाई पाई। ये ढला। ये आदमी ना लकर धकर के लइक नहीं हे। अरे ये चेतन, इही ल खोज के रखे सर। अरे खोजे बने करे रे भाई। हाँ। बने कच्ची पक्की बात ला करते, बात ला करे का रहते रे भाई। मैं आय रहतेंव, एकर हाथ ला धर के अपन सुटुर सुटुर अपन घर गे रहतेंव। अरे हुसियार, कच्ची पक्की बात ला मैं करों। ए आतिस, एकर हाथ ला धरतिस, ए मन जातिन सूट ले, त तुमन ला मैं देखत तो इसे मूट ले। अरे ये चेतन, त गोठियावत भड़क जाही का रे? नी भड़के। गो। हाँ, अभी मैं बड़ जान ले गिधिया हों। हे? गिधिया हों कथे नान जात हा। अब वो, ये बाई। अब गाड़ी आती है, हाँ। ए, तूफान, तोर बजा के लुखान, चिट्ठी में भाजरी मत परो, काम बनने वाला है। ये भैया गाड़ी वाले, अब ये डहर नान के ते हे मत कर यार, बता देथों। अब वो ये डिपरा में बैठइया बाई। तो वइसने में सुनही। तो एला कैसे कबे यार? ये डोकरी दाई। हाँ, वइसने कहूँ तो सुनही। वइसन मत कह। जय हो, जय हो, बघरन पाक, ठाकुर देवता। अइसे कह। अब वो, ये बाई। कोंदी होही का? नहीं हे कोंदी, एकर कान ह नहीं हे पोंडी। अब बिगर बादर के पानी ही देखना। कस रे रोगहा, दोबला, तोर खटिया निकले, तोर मुर्दा निकल जाए, तोर नास होती, तोला मरना आती ते। तोर आँखी का दिखे नहीं है दोबला? तोर आँखी का दिखे नहीं दिखे सेखिया? ये काबर बखानथे चिमनी मुंह के वो? त तोर नास ल करों ते। अतिक बड़ में के पेटी में बैठे तोर आँखी का दिखे, गोड़ हाथ टूट के। हाँ, पेटी घलोक मारे रिहिस का गा? मैं ऊपर ऊपर डहन देखत अइसे रेंगत हों। ए, ये पिलहर ह नी दिखत हे। पेटी ला के हकरस ले लात में मारत हे। तोर नाक में फूटू फूटतिस रे। हे, बात करे तमीज नहीं हे, मोर नाक में फूटू फूटी का? एक साग के देवता। उल्टा झापड़ देहूं धौजी आबे रे। हाँ, मोर नाक ह भोड़ू रे, ये फूटू फूटी ते साग रांध रांध के खाहूं। त तोर नास ल करों ते, अतिक बड़ बन के बैठे हो, त तोर आँखी कान दिखे, गोड़ हाथ टूट के। त ते दुरिहा लगा के नहीं बैठ सकते? त ते बाजू लगा के नहीं जा सकते? त लेटे रहे का जगह ला? त ते लेटे रहे का जगह ला? बात करे तमीज नहीं हे, नाक में फूटू फूटू आथे भारी। त जी। अउ गजब बेर के देखत हों तोर चरित्तर ला। ये बाई, ये बाई, ये मैं तोरे बाई हूँ रे। आई, आई। भगवान कसम, मार मार खंडिन भैंसी बरोबर कुदाथे वो। तू तो पोकरा लेदरा भैंसा रे। ज्यादा ते, ये अंधरा, ये गो, ए, अंगरी मत देखा, बिहने खोद ले सर जाबे। वो बखानी का जी का तो, नी बखाने का ते। अभी मरत ले बखाना थे, ते बैठे गोहड़ा बेंदरा बरोबर गिच गिच करत। चल बता, ये तोर बाई हे? बता, मैं तोर बाई हूँ, मैं तोर बाई हूँ। अरे हाँ, ले तिही बता घुनाटू, ए काकर बइरी ते। चल बता। हाँ, चल बता। हाँ, ले बता। हाँ, हम बताबो। ये पूरा ग्राम पंचायत के बाई हे। अरे, दोगला। हाँ, मैं पूरा ग्राम पंचायत भर के बाई हरों। ग्राम सभा में प्रस्ताव वाला बाई। ये जम्मो देखइया मन ला कबे बिहने फजर गरीबी रेखा कार्ड धर के आही, अउ मोर सोसाइटी छोड़ा के अपन अपन घर लेके जाही। 2 रुपया किलो चाउर, फोकट में नून। मोला सरपंच ह नवा कार्ड बनही, जमा कर दे गा किथे तहन जमा कर परेंव गा। मोला त अंधियारे में रहे लगही काते। तोला नी मिले गहूं शक्कर, इडा खात रह चक्कर। अब वही दे देख ले यार, इकर घर में दाई बहिनी नी होही। मार दिखत हवे लोहार टोला के सरकारी गोल्लर बराबर। हाँ, मैं लोहार टोला के सरकारी गोल्लर बरोबर दिखत हों। अउ जिली कागज खाथे ते बाड़ी बच्चों से। ए बाई, ए बाई। ए बाई, ए बाई। बहुत होगे ना? नहीं, कैसे कर लेबे? चाहत हो तो मैं बहुत कुछ कर सकत हों। कोन, मोला? हाँ। रहन दे। चल, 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 हवन दे। ते अभी मोर पावर ला देखे नहीं हस। कटआउट ला निकाल के तरिया फेंकहूं त अभी चुमुक ले बुता जाबे। अभी मैं बासी खा के नहीं आय हों। नहीं ते कैसे कर लेबे? धर के कचारहूं त चार कुटका होबे। इतना दम हे ना? हाँ, मोर में दम हे। दम। हाँ, दम हे। दम। हाँ, चल। ये देख रहा। हाँ, चल। ये देख रहा। हाँ, चल। अब ये तरिया के ओ पार चल भला। ये तो घुरघुरासी लग गे बैरी। तरिया के ओ पार चल के बता तो कथे बहिनी हो। अब काबर कथे तेला तुमन जानथो या? हाँ, ये तरिया खाल्हे में हे डबरा, अउ डबरा में हे मछरी, त तोर सन दुनों झन अइसे छींटतेन का कहाथे। हाँ, मोर मछरी सीधे ये बड़ा हे मछरी। हाँ, अब मैं जान डरेंव बहिनी, ये लड़का का सोचत हे तेला, ये लड़का का सोचत हे, ये लड़की जेवर गहना पैसा कौड़ी धर के अकेली रस्ता रेंगइया हे, एला चीट चघा के चल दूं, अउ मोर संदूक के पैसा कौड़ी निकाल के भगा जाहूं कहत होही। ए हा कोन हरे? चोट्टा, पाकिट मार, गुंडा। गुंडा नहीं बहिनी, रोगहा लइका चोट्टा। वाह! ओकर पार्टनर हे दे अभी आत हे। ये रे भैया। ते जिंदगी में कभू माईलोगन नहीं देखिस? आज आँखी धो के देख परे। हाँ। अउ गिजले हाथ से बेशरम हा। भगवान कसम, ये टूरी भड़कथे नहीं, त ये देसी बंगाला बरोबर लाले लाल दिखथे यार। मर जा रे, तोर पीठ में कथरी कांचों ते। अरे खैर कोई बात नहीं, अरे कुंवारी नहीं मिलिस ते का होगे, बन बस जाए, तानी हो कुंवारी से कोई कम नहीं है। तोरे मया की गोली खाती। सुध बुध मैं बिछुरागी। बिन पानी की मछली बरोबर। दौलती की मैं। तोर दकिरी गत में फुदकी उड़त हे। अउ बोली हे रसगुल्ला। हिरनी जइसे तोर आँखी दिखत हे, मुल्ला करके रे। अच्छा बता जी, तो मोर मुड़ काला मत बता तू। मोर मुड़ गए के मोर मुड़ ढांकत हस। मोर बहिनी, मोर भैया मन का करे? शरम नहीं लागे कि जोड़वा का तर के जीभ ला निकालथे, धार के तीरहूं ते 3 हाथ लंबा होथे। लाश हमला बेच पारे का ते सेखिया टिंगू गढ़न के। ए टूरी हा नेंग न त नी जाने का सियान। अब मुंह ला ढांकिस हे, मांग भरही, शादी खतम। ये तो नेंग न तल फटले जानथे। तो मोर तीन बेर बिहाव हो हे। अरे तीर में बुला ले मोला। तीर में बुला ले, मोर तीर में आके बैठा था। मोर भइया, मोर बहिनी मन का कही? अब तो आ रे दोगला, तोर गोड़ ला नी टोरे त मोर नाम नहीं। हाँ, गोड़ ला टोरबे त कइसे रेंगहूँ? गोड़ ला नी टोरहूँ ना, त गरम पानी करके ना, तोर चूंदी मुड़ी सब्बो उखान दूहूँ। हाँ, त कइसे मोला बॉयलर समझ गेस का? पुक, पुक, पुक वाले, आ तो रे दोगला, तोला हलाल करहूँ अभी, हलाल। तेहा, तोला मोबाइल नंबर चाहिए का रे? अरे, दे दे रे वो, मिस कॉल मारे काम देथे। मिस कॉल वाले, ए डहा, तोर सीधा कॉल करहूँ दोगला। अरे मरबे ते जाऊँ, जाऊँ। अब कहाँ रोगी रोगा, हताश लग गए। तीर में बला ले मोला। चेतन, मर गेस का रे? ओहा हवे, चल दे अउ। यह डौकी खोजई नोहे, परान जो ले। इमन निपटो। अरे तीर में बुला ले मोला, तीर में बुला ले। कइसे? काबर? तरसत रे चोला। मया के गोरी जिया। मया के गोरी जिया। तीर में बुला ले मोला, हो, हो, हो। तीर में बुला ले मोला, तीर में बुला ले। तरसत रे चोला, मया के गोरी जिया। मया के गोरी जिया। तोर ले सुघर कोनो नइ हे, एती गढ़ मजाल में। मिल जाही कइसे लगे तोर सिंगार में। तोर ले सुघर कोनो नइ हे, एती गढ़ मजाल में। मिल जाही कइसे लगे तोर सिंगार में। देखत देखत रहिथे मन ह मोर हरा के। मन ह मोर मोहा के। कइसे? काबर? मरत हस। बने दिखबे। अच्छा, मैं काजर लगाहूँ, पाउडर लगाहूँ, त बने दिखहूँ। काजर लगा ले। लगा ले। पाउडर लगा ले। लगा ले। चुप रे, चुप रे, चुप रे। तोर के दिन के राम सतर ना। 0.75 दिन के। तरसत रे चोला। अरे मोर बेटिया। ले मम्मा। अरे, अरे, मोर बेटी। दाई। ले मम्मा, दाई। अरे मोर बेटी। मुस्सू। बेटी। मारे के दवाई। आई, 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 आई। कोन अंजोरी? अंधियारी। ते खिनवा फुल्ली वाला कि दवाई वाला? दवाई, दवाई, दवाई। दवाई, दवाई, दवाई। ते कोन राज्य के हस रे? बस्तर। बस्तर। बेगे मंते दिब्बे जोनन हुड़के कनन एकांतर। ये गोड़ी भाषा मोला बखानथे का गा? गारी देथों। आई, तमे का दवाई हे? आँखी फोड़े के दवाई। आई, अउ का दवाई हे? चौका बनाए के दवाई। डौका बनाए के दवाई कथे बहिनी, त तुंहर लोहार टोला में कब ले डौका बनाए के दवाई बेचथो? हमू बताते दई, हमू बताते। लोहार टोला में जाना, वहाँ डौका बनाने का दवाई मिलता है, ठोक पीट कर मिलता है। ओ, नी बेचे, लेथे वो। लेथे। लेथे। ये गांव के ये दारी के दवई मन ला गांव के सब डोकरी डोकरी मन चर चर पच पच कापी रखिन नी वो। त ये डौका बना के दवई तुमन काबर रखे हो? वो इकर नतनीन मन बर सगा नी उतरत हे। ई त खपली उतरथे। आथे, खाथे, ठाड़ होथे। आथे, खाथे, ठाड़ हो जाथे। हो? तेल लगाथे कि कहीं करथे? एला चुपरथे। अब एक ठन ला कतिक में देथे? 10, 10, 10। 10? 10। बस, के कापी हे? तीन। त वो तीनों ठन ला निकाल के दे। काबर? बहुत समय सन जरूरत पड़त हे। त तीनों ला संघरा लगाबे। करुआ फूंकना धन हो, करिया फूंकना। पापा वो। पापा वो वाले, तोला अपन दारा चाबी चिन्हानी हे कर दोगला। काके? तोला अपन दारा चाबी चिन्हानी। वाह, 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 वाह। तोर दारा खावा? ये हा, वाह। मोर दारा ये, तोर आँखी कहीं मुर्रा लाड़ू नहीं दिखे। मोर तो चाबी दूसरा हे वो। कतका जाके धरे बनी संदूक ल, कतका जाके नहीं। अउ तोर यहू दना दन हे। यहू टनाटन। तुहर यहू दना दन टनाटन के मारे ना, पूरा छत्तीसगढ़ के लड़का मन बिगड़ गे। बिगड़न दे, हमर बाप के का जाही। ओ, तोर बाप के का जाही? सारी सुरता ल भुलवा के मरा दिस बहिनी। अब एक झन सज्जन आदमी मिलिस नहीं, वहू ल अब्बड़ खिसा पर। ये दोबला के मारे नो। ए, ओला सज्जन कथे का वो? निमगा भिखारी बोक के हे, ओकर ले अच्छा त मैं हँव। वो कॉलेज वाले टूरी मन तो मोला लिफ्ट में उठाथे। कॉलेज वाला टूरी मन एला लिफ्ट में उठाथे। एकर सकल में ठिकाना, कहीं ठिकाना, खेखर्री बम पे दिखा देते हैं। वो तो तीर में बला ले मोला तरसत हे चोला कहत हे। ओकर गोठिया तरसत चोला, ओकर मटमटा तरसत चोला, मटमटा हकड़न के। कहाँ गिस होही बहिनी, बतिया गोठियात हे? कहाँ? या, सच में हे गा, तरिया पार में। माँ, के लइक दिखत हे वो मुरहा बछरू कस ना। हाय, वो एकर भी सागी सही ना। अभी गोठिया मुत भड़क जी का? नी भड़के? नी भड़के, नी भड़के। दूर फूसट रोगहा, नी भड़के, नी भड़के कहा। गोठिया देव ना। आइए, आइए। कोन? मोला केहे? हाँ, तोला तो केहे। की मोला केहे? तोर चेहरा देखे रे दोगला। गधा। ओए तो कौवा पीला बराबर थोथना दिखत हे बहिनी। अब मोला कई तनिया आथे। मोर हाथे ला गर्मी तानथे। आई। तो वो? आई, वहाँ कौड़ी के शक्कर भरी टूला। हाँ। सिर भी दोगला। रेहे बर अम्बागढ़ चौकी, खोजत हे दूसरा डौकी। अब कस वो, ते कोन गाँव रथस? आई, महूँ तुइच घर के बेटी हूँ गा। नीचे कोहड़ा। नीचे कोहड़ा बोलो तो मोंगरा बैराज के पास। हाँ, मोंगरा बांध के पास में हे मोर गाँव। जइसने दाऊ, तइसने नाऊ, ओ टूरी कहत हे नीचे कोहड़ा। रेहे बर मुड़ खुसरा, खोजत हे डौका दूसरा। तेरे सतनारायण के चौलई भाजी हो। त कस वो, ते एती कहाँ जात हस? आई, काला बतावँव गा मोर दुख ल। मैं गाँव में ससुरार आय रहेंव। मोर आदमी अब्बड़ पीथे। पी खा के आथे, मोला मारथे, पीटथे, रोज के हलाकानी करथे। त कतिक दिन ले उंकर घर में मैं ह रथेंव। आज नइ रहि सकँव कहिके भगा के अपन मइके जावत हँव। सही बात हे गा। अब भाई मारही पीटही, त बिचारी कतिक दिन रही गा, तेकर ले बिचारी भगावत हे गा, भगावत। वहाँ दे स्टेशन चले गे। आई, कस या, मैं तुमला गजब बेर के देखत हँव। ए तन मन हरियर लगत हे, मन ह तन उदास हे, तुमला का हो गे? ओला खुरा चपका हो गे हे। अब का दुख ला बतावँव भाई, जइसने तोर दुख हे, वइसने मोरो दुख हे। तोरो दुख हे? हाँ। अइसे का दुख पड़ गे तेमे? वइसे महूँ एक झन बाई खोजत हँव। बाई खोजत हस? हाँ। आई, काकर बर बाई? अब काकर बर खोजबो रे भाई, मोरे बर खोजत हँव बाई। तोरे बर बाई? हाँ। खोजत हँव दाई, नया। त कस वो, ते इंचे आय रहेंव कथस, त ए तीर परोस में कोई लड़की के पता जानत होबे त बता ना वो। तीर परोस में लड़की के पता? हाँ। आहा, मैं एको झन लड़की के पता नइ जानत हँव। अगर जानतेंव ना, तोर मेरन बतातेंव, ए धरम के काम हे। सही बात हे गा। अब बपरी जानते त बतातिस रे भाई, अब बपरी नइ जाने त काला बताही गा। बपरी सब ला जानत हे गा, अपन फायदा ल कोन दूसरा ल दे गा। त कस वो, अब ते तोर मइके जाबे? हाँ दई, हम अपन मइके जाबो। त मैं तोला पूछथों, तोर मइके में के दिन रह जाबे भला? अई हमर मइके में, हमर मइके में का चीज के कमी हे? अन्न हे, धन हे, गाड़ी हे, मोटर हे। हमर भैया भौजी के रहत ले कहीं टेंशन नइ हे। भैया, भैया रहन दे, रहन दे। ओ कथे ना, दाई ददा के रहत ले माई मइके, तहन भाई भल तो भौजाई नहीं, भौजाई भल तो भाई नहीं। अइसे जमाना हे आजकल। हाँ यार, तोरो बात सही हे, लेकिन मोर बिगड़ गे कहिके मैं काकर अंगना में जबरवाई चल देंव, मैं काकर बर चल देंव ते में? हाँ, बात तो तोरो सही हे, लेकिन कोई डाले घुमात फिरत सगा तुहर घर आगे, हाँ। त ते बना लेबे। का? हाँ। ये दई। अई, अभी हमर उमर का होही हे? कच्चा कच्चा हाथ बदई, भरपूर टनाटन जवानी। कोई डाक सगाई नहीं, तेकर के बाद में सोचबो दई। अब तोर विचार रे भाई, अब कस वो, हाँ। ते मोर सन बड़ जान ले गोठिया हस, त तोर का नाम हे त वो? अई, हमर तो राधा नाम हे दई। राधा नाम हे? त? बड़ सुंदर नाम हे, अउ उसने बम दिखथस गो। ये नालायक लगे, मार बम दिखथस कथे। ये दे टेटकी असन हन, कोन से मार बम हन ते में। ए, सुन ना, हाँ? मेहा तोला देखेव नहीं। हाँ? तहन ओकर आँखी फूट गे। ए, आतिस ते बना के लेग जातेंव कहत रहेंव। का? सही? गो? सही तो? छी। मजाक नहीं करो। तोला लाज नहीं। सही तो? हट। गो? ठट्ठा मजाक। मजाक नहीं करो। सही में? हाँ। हाँ यार, मोरो दिल करत रहिसे कि तुहर अंगना में जाके ये आधा जिंदगी ला काट देतेंव कहिके। देख भाई, मजाक मत कर। मजाक नहीं करूँ, सिरतोन में। त सुन ना, एक भाखा मोर सियान दाई मन ला पूछ के आ देतेंव का? अब ओला का पूछबे रे भाई, दुनों झन के मन पसंद हो गे, पेटी ल धर अउ चल रे भाई। टार दई, मैं एक भाखा मोर सियान दाई पूछ के आ जाथों। जा बिच्चू। जाथों ना। देख भाई, फेर जल्दी आबे। ये कइसे लकर धकर करथे गा? अरे त एदे हमर डबल फसल धान के, धान नइ देखोगे ना वो। त जाके खातू नहीं मारहूं का? अरे मैं पनिहार लगाहूं। त देख, इहाँ जेवर गहना, पैसा कौड़ी, सोना चांदी हवे। एदे चोट्टा टाइप के हे, एकर आदत ठीक नहीं। साला चोरा हो। अउ कस रे गदहा। हाँ? अउ वो अंडा दुकान वाला के, के ठन अंडा चोरी करके खा हस रे? 13 अंडा। ए, 13 अंडा वाले। 15-16 अंडा रहिसे, वो 13 अंडा कहाथे। गधा नहीं तो। अब देख के, इहाँ जेवर गहना ना, थोड़ा काला जादू तको जानथे, मंतर से भसका रखे ना, दम दम ले बैठ के रखे हो। दम दम ले। काला देखे हो, मुटानू हो, कहीं मंतर वंतर पढ़थे का? मैं जल्दी पूछ के आथों ना। हमर घर सियान दाई मन ला देखे हो का वो? या वहां दे बैठे हो, हमर घर सियान दाई मन। सब बने बने सियान दाई। कइसे आरू निचट जाड़ लगत का? दे, पाँव परन दिया सियान दाई। कहाँ गोड़ हे तको नहीं दिखे। दे, पाँव परन दिया। बनी हे तोहर दमाद हो। कइसे, कइसे कहीं नहीं गोठिया। बनी? त एक काम करू, मंगलवार के हमर नीचे कोड़ा के बाजार होथे, मोला बने हे का, त फेर मोर मन नहीं आथे, कल सेखे बप के लागत हे। बने ना? बने चोटी तुहर, तोर जीजा? बने दीदी? बने ना? त मंगलवार के हमर नीचे कोड़ा के बाजार होथे, ते आबे ना, तुमन आहू ना, तुहर बर लुगरा, अउ तोर बर जींस लेवाहूं, तुहर भाटो ले आना ना। ए, हेलो, ओए, सुनिए ना। सुनाइए ना। हमर घर सियान दाई, या तोर बूढ़ी सास, हमर घर दे बड़े बहिनी, अउ ए तोर सारी लेगहूं कहाथे, त तुहर के कहीं गाड़ी मोटर हे कि नहीं? हाँ, हमर यहाँ होंडा हे ना, होंडा। होंडा हे? हाँ। होंडा का पाल पोंडा हे वो। अरे, पोंडा त तुम डालो गुंगवा निकलथे वो। तो नानचुन सारी वइसन में नहीं जाओ कथे। तो? दीदी, जीजा ले का ठन लोल्लड़ मंगाबे, ए रास्ता खराब हे, कम से कम चपकत तो जाबो ढाबा। अरे, ओ मैं नहीं मन चपका जाही वो, मैं फोर व्हीलर लेके हूँ। फोर व्हीलर लाबे ना? हाँ। पक्का बे? पक्का। सब्बो कोई बहिनी हो ना, ज्यादा भी ना तुहर बर हाईवा गाड़ी मंगा रहूं, बड़े जन बस दे। सब्बो कोई हो। अउ तोर दमाद ले कहीं मंगाहूं का? का? गोवा, गोवा। चेपटी? ये गोवा। गोवा चेपटी कथे रे? गोवा पी पी के धोवा हो गे, ओटा ये चेपटा का। गोवा को का? एक काम करबे, ते ना, ओकर संग में लींबू चाट के आबे। दू ठन देना। काला? लींबू। तो शरम लागथे, दू ठन लींबू धरे हो। गधा नहीं तो। ए, सुन। हाँ। हमर घर सियान दाई का कहत रहिसे, जा बेटी राधा, खाबे कमाबे राज करबे, गजब सुघर दमाद का। देख भाई, मजाक मत कर। मजाक नहीं कर, सिरतोन में। अउ तोर नानचुन सारी हे, तो देख के खुश हो गे, वहाँ देख ना, कम खुश हो गे, बड़ा हंसत रहिसे। लेकिन तोर एके ठन खामी निकाल दिस तोर सारी। त मोर का खामी निकाल दिस, त मोर तो गोड़ हाथ मन बने हे। हाँ, वइसन बात थोड़ी थी। तब? दीदी, जीजा के सब बात बढ़िया हे, सब बात बढ़िया हे। लेकिन जीजा के एदे ह बोकरा डारी सही दिखत, रोकवा दी का। वो, ले दे के बढ़ा तो दिखरो डिमांड और कराचे। आई, त ये दाढ़ी रोकवा लेबे, अउ वैसे कुकरा कटिंग कटाबे त यो यो हनी सिंह। हाँ, लड़की। ए, सुन ना। हाँ। जा ना वो, ओ दे, तोर बूढ़ी सास मन बैठे हे, वहाँ हमर का बड़े बहिनी बैठे हे, ओकर पाँव पर लेबे, अउ तोर सारी के घोलंड के पाँव परबे। जा तो। मोला लाज लागथे, मैं नहीं जाऊँ। मोला ढेर लागथे, मैं नहीं जाऊँ। वो हदा खुआ के देखा था। पाँव परत हों सियान। तुमन तो ओकर बहिनी हो का, जोहार ले समधिन। कतिक दिन ले तुंहर बहुत बेटा कर रहू, चलो ने का हफ्ता हमरो घर डहर रहू। फटफटी ला हों, फटफटी में टायर नहीं है, पाछू डहर बैठू, पेट ला चपक के, काबर ओमे पेट्रोल थोड़ा कम लगथे। खड़खड़ खड़खड़ चलाबो, अउ ब्रेक नहीं लगही, नरवा में धंसाबो। धंसाबो। मैं तोरे जात हूँ, दोबला, टपलिया मोर चल। आहा। अरे भाई, बालक बियासी रोपा धान, जिया घोइते सियान। वह मोला पाँव परे बर भेजत हे, त अपन जाके पाँव परत हो, करत हे। शुभ काम में देरी कर हो, हो। शुभ काम में देरी वाली। आई, कसिया, अब मैं एक बात पूछूं, त तुमन रिसा जाहू का? अरे भाई, एक बात का कथस, 10 बात ला पूछ ना, बने बने बात ला पूछ रे भाई। आई, बने बने बात ला पूछ रे। हाँ। आई, गजब सुघर अकन दिखत दई, बने बने कपड़ा त पहने हो, त तुमन का काम बुता करथो दई? ओह का काम करही? उही पोकरी बैलर तो बेचथे। अरे का काम करबो रे भाई, किसान के लइका खेती किसानी करथन, अउ का काम करबो? किसान के लइका खेती किसानी करथस? तो? आई। कइसे कनवासे गोठिया देसु? त कतका खेत खार हवे? खेत खार ल झन पूछ, कमाए नइ सकबे। बाप रे मार। 40 एकड़ हे, 40 एकड़। हाय बाप रे, 40 एकड़ कथे सियान भाई, 40 एकड़। एक पैली धान नइ होय। दू ठन बोर हे, दू ठन बोर। दू ठन बोर कथे भैया, दू ठन बोर। ये दतरी अखन पानी नइ निकले। चार ठन गाड़ी हे, चार ठन गाड़ी। ये दई, चार गाड़ी कथे बहिनी, चार गाड़ी। चार गाड़ी, लोहारा म सब खड़े हे कबाड़ी। ए सुन ना। हाँ। ओ 40 एकड़ खेत का ना, ते 20 एकड़ ला मोर नाम में लिख दे, तब तोर अंगना में जाहूँ। बस, 20 एकड़ ला? 20 एकड़। अरे मोर बाप के मैं अकेला औलाद। Only one piece. वन पीस। अरे 20 एकड़ का कथस रे, पूरा 40 एकड़ के मालकिन बना के रखहूँ तोला। ये दई वो 40 एकड़ के, भगवान कसम बहिनी, इकर का जाते भात नहीं आ। या मोटक साटी ले आओ, या मोटक साटी। मत लेवाबे साटी, ते लेवा लेबे घाटी। हमर बखरी रह जाबे ना, त बाजी ठनन ठिनिन, ठनन ठिनिन ठो। ए, तोला तभी ना, वो गांधी हाउस में इलाका हूँ तो। वहाँ तो राजा नहीं ना वो। वाह, खूंटा में बांध दे रहूं। हम पुदक के भगा जबो। टेपरा बांधे रहूं, ते ह कहाँ भाग गे? आई, त तुहर घर कतका माई पिला होगे? ए, सारी गोठ लइका गोठियाबो त रस्ता म काला गोठियात जाबो? रस्ता म गोठियात गोठियात जाबो। त चल। चल, चल। घर में जा ले ले ना, जी छुट्टी न जी छुट्टा हो। त के माई पिला हो तेने? हमर घर में चार माई पिला हन। कोन कोन? एक तो मैं, एक। अउ मोर ददा, दो। अउ मोर दाई, तीन। अउ वो। तो डेढ़ सारा। अउ एक झन कोन? अउ मोर बाई। कइसे बाई के नाम ल धरे त तोर पेटी कर खसल दिसु। वइसन में नी जमही काते। हाँ। मोर डहा तो पूरा रिजेक्ट हो गे यार। एकर ह रिजेक्ट हो गे। अउ मोर डहा बनही। तोर चेहरा ल देखेस रे शोले पिक्चर के गब्बर। मोटा बनही कथे कालिया गतर के दोबला। हमर तो एसो भर में नी लही कहते। आई, मैं नी बनही केहेंव ते में रिसा गेव का? अरे भाई, एमे रिसाय का बात हे? आबे त अच्छा, नहीं आबे ते गाँव गाँव खोज के अपन घर जाबो रे भाई। त कसिया, मोला एक बात समझ में नहीं आथे। वो घर में बाई हे कहि कथो, अब बाई के रहते, अब मोला लेगथो, तो बाई हे कहीं झगड़ा लड़ाई करथे? नहीं, हम तो मस्त प्रेम से रहथन रे भाई। हाँ, त बने काम बुता नहीं करथो ना? नहीं, खेत खार नौकर चाकर भी संभालथे। हाँ, अब मैं जान डरेंव बहिनी, हमर असन खूबसूरत नहीं होही। नहीं, वो तो मस्त सुंदर हे भाई। अई, झगड़ा लड़ाई नहीं करे कथस, बने काम बुता करथे कथस, बने खूबसूरत भी हे कथस, त तें अंगना मोला लेगत काबर हो? सही बात हे राधा, ये सब चीज ला जान के जाना तोर बर ठीक हे। वैसे हमर शादी होए बहुत दिन हो गे हे, लेकिन एक औलाद के खातिर जुच्छा हों, एकरे सेती तोला लेगत हों हमर घर में। आई, आई, कब के? वही हो गिस होही 8-10 साल। आई, आई, वाह, 8-10 साल हो गिस होही? हाँ। भगवान कसम बहिनी, माँ अम्बे रानी बने बने रखे। अभी मैं इकर अंगना म जात हों ना या, त मोर बाबू आही, बाबू। ओ, इकर अंगना म जाही ना, तहन एकर जाते साठ बाबू आही। अउ कोई नी जाही, संदूक के निकाल के धरही। आई, त कस या, मोर नाम पता पूछ डरे, अपन नाम पता नहीं बताओं दे। त मोरो नाम ला बताएच ला लगही ओ। देखे या, अपन घर वाला के नाम ला नहीं जानहूँ, त का बगल वाला के नाम ला थोड़ी जानहूँ दे। अरे यार, वैसे तो गांव वाले मन मोला खेमराज, खेमराज कथे, लेकिन मोर नाम किशन हे, किशन। किशन? हाँ। मस्त चुकले छोटे से नाम या, मस्त किशन। ए, लड़की, अब तोला चूरी पहिरा के लेगत हों, अउ गली गली नाम ला धरबे त गांव वाले मन मोर भात खवाय नहीं कही। हव या, अपन घर वाला के नाम नहीं धरे। गऊ, नहीं धरे, नहीं धरे। तार दई आज के बाद नहीं कहन किशन कहिके। वह देख, कहाते छव नीच कहां कथे रे भाई। गऊ माँ कसम आज के बाद नहीं कहंव किशन फिशन कहिके। हे, अभी चल पेटी धर, घर जाबो, अब्बड़ दूरिहा हमर गांव। चल, चल। चल ना, एक ठन बस चलथे, छूट जाही त रेंगत रेंगत जाबे फेर। पीठा में चघा के लेगबे। चल ना, हमर दाई ददा तोला देखही नी, तब एकदम खुश हो जाही। काबर? काबर के हम बड़े बड़े नख वाले बहू ला हस रे, कहिके। वाह। हाँ, अब उही बड़े बड़े नख में तो ना, तोर दाई ददा ल खड़होरही देखबे ना। ए, सुन ना, ते इकर रह रा, मैं घर डहर ले आत हों ना। इकर रहूं? हाँ। देख के भाई, जल्दी आबे, सुन्ना म हमला डर लागथे। त मैं तो अभी आ जाहूं त। जल्दी आबे ना हो रे। कहाँ, ददा? का गा? अरे आ गे बेटा, खुशी रहे, खुशी रहे। लाना रे रे, लाना रे। काला बतावंव ददा? हाँ। ये गाँव वो गाँव खोजेंव, नी मिलिस। नी मिले? त? चलो, चल, चल, चल। हाँ, हाँ, तो का? और? एकदम तरमरे तरमर करथस। हाँ। ददा, हाँ। ये गाँव वो गाँव खोजेंव, नी मिलिस। हाँ। अउ वापसी आत रहेंव नी गा, त ओदे पुलिया कर बइठे रहिस, तेला धर के लाय हों। कहाँ हे रे? कहाँ रही गा? वो दुआरी में खड़े हे। कहाँ हमर दुआर खड़े? चल, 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 चल। ए मन कोनो या, मार कौवा की बराबर राव, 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 राव करत आथे। इकर आँखी काना फूट गे। ए! काय, काय? तोला गोठियाय के ओढ़ पढ़ावत नहीं हे कथों मैं। तब बच्चा हे डोकरी डोकरा का आँखी कान फूट गे वो। मार बक बिक, बक बिक, बक बिक। फेर दे, फेर दे। का फेर दे, फेर दे। कोन ए तेला जानथस? आई, कोन ए? इही मन तो मोर दाई ददा ए वो। ये दई, सुसी मुसी बद्दा पूछी। बद्दा पूछी वाले, मुड़ी ढांक के पाँव परथे ते जकड़ी हे। पहली नहीं बता सकते। जानना चाहिए ना, कबड़ी नहीं तो। पहली बताना चाहिए, चेपटा। ते चेपटी। ये दई। वाह! खुशी रह बेटी, खुशी रह, वाह! कते सुंदर बहू, चुक चुक ले डोकरा। आई, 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 पाँव परत हों ससुर मन, पाँव परत हों। खुशी रह बेटी, खुशी रह। ओहो, बहुआ के जोरदार चिक। ले बाना, ले बाना। डोकरा बाना लेबे नहीं करे। हाँ, डोकरा से बाना दे, डोकरा बड़ा ताना देत हवे का। काय बाबा? मैं काबर खुश हों जानथस रे? नहीं। नवा बहू के मस्तक ला देखेंव। हाँ। मोला पक्का विश्वास हो गे रे। का? ये ला जरूर बाल बच्चा दिही रे। तोला भरोसा हे? हाँ। अब मोला पूछबे ना बाबा, मोला तो एक टिकली में विश्वास नहीं हे। कैसे रे? एला लोग लइका नहीं दे, डोकरी ल जरूर दिही। तोला कहीं लागथे? मोला बुढ़त काल में लोग लइका दिही रे नान जा। तुम्हार हिम्मत के बात भाई। और हिम्मत वाले नहीं तो। का नाम हे बेटी तोर वो? ऐ, मोर तो राधा नाम हे। राधा? हाँ? अब कोन गाँव तोर मइके आवे बेटी? ऐ, वादी अम्बागढ़ चौकी नीचे कोड़ा यार। आई, त नीचे कोड़ा के बेटी अस वो। हाँ। ओहो, कति सुंदर हवस राधा। त ए राधा, हमर घर में त आए बर आए हस, अउ घर के कहीं बात ला जानथस या? आई, कस या, हाँ? तुहर बेटा आता बतात रहिस दई। काला? ए घर में 40 एकड़ खेत। हाँ, 40 एकड़ खेत, दू ठन बोर, लाख, लकड़ी, चना, गेहूं, धान ला तो रूसी खात हे। ई? रूसी ला डोकरी खात हे। अच्छा, हमर घर में चीज बसे बेटी, पेटी, पेटी, पैसा भरे हे। ये दई, पेटी, पेटी, पैसा भरे हे। हाँ, हमर घर में कोनो चीज के कमी नहीं हे राधा। आई। ये घर में तेहा दूधे खाबे, दूधे या चोबे बेटी। तुम्हारा आशीर्वाद रही तेरा कर दे। हाँ, पर देख राधा, सब बात तो बने हे। मैं तोर चेहरा सूरत ला देखथंव, तोर भरी जवानी देखथंव। बेटी, मोला फिकर असन लगथे, ते घर में कइसे उमर पहाबे राधा? फिकर से लगथे? हाँ। हाँ, मैं जान रहा हूँ तुमन का बात के फिकर का तेला। काला? आई, उही हमर सउत के बारे में कहाथों। सउत कथस राधा, जरत मरत ले टोनही। डोकरा? हाँ, टोनही अकसी की कलजागरी सोधे। हाय बाप रे। लोटा पानी दी कदाप गोड़ मा धोबे जी, हाँ। मत धोबे, मत धोबे, मत धोबे, मत धोबे। नहीं धोन, नहीं धोन दई। या कम मसनहा घर में आगेन बहिनी। आधा रात के चपक दी, मर जाहूं काठी करा। हटो, नहीं जानते हैं। राम, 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 राम। सियान तो इकरे सही होना गा। घर में नवा नवा बहू ह कभी ठाढ़ होथे, ओला का सिखोथे? देख बेटी, बड़की तोला पानी दिही, गोड़ मत धोबे, टोनही हे, सोधे हे कहाथे। पर पार्वती भौजी हमर लोहार टोला में टोनही सोधे नहीं हे, ये लोहार टोला भर के मन डोकरी सुगाथे नहीं वो। डोकरी सुगाथे, कोन डोकरी सुगाथे? ये गांव के मनखे कहि दे डोकरी टोनही कहिके, ओकर जीभ ला धर के सुधार देहूं। वो सरपंच ह कुकुर ला पागे, हाँ। त कइसे कुकुर के ओरम दे रहिस? का? गोड़ हा कइसे रेंगे? आ तोर रोगहा खोरवा, तोर रेचका, तोर हाथ गोड़ टूट जाय रे, परेटहा नहीं तोरे। खाए बर मिलथे कहिके मुहाटी मोड़ टेका रथे रोगहा नंजतिया। राधा, काय हो? अब तैं घर में आए बेटी, मोर फिकर हट गे। आई? पर देख राधा, हाँ? मैं तोला केहेंव ना, ते बात ला अइसे अचरा में गठिया के रख ले। आई, वो टोनही के बारे में कहाथस? ओकर संग ज्यादा रहे के कोशिश मत करबे। आई, अचाट हे का? अचाट नहीं, अचाट वो। आई। ये राधा, हाँ? अब देख तो राधा, अब ते घर में आहस बेटी, एक मैं ह मइके जाके आतेंव वो। मइके? हाँ। आई, त का होइस सियान, एक बार का ससुर मन ला पूछ ले, अउ वो पेटी के चाबी मोला दे देव, तहाँ जाहूँ चल देव ना। अइसे? ये वो, एक हे बरात के दादा। का होगे? आई, आज मैं मइके जातेंव का जोड़ी? मइके जाबे? हाँ। का करे ल मइके जाबे ते, हाँ? नहीं वो, गजब साल होगे, मैं मइके नहीं गे हँव। खबर आए, फोन ऊपर फोन आथे, मोर मंझला भैया के तबीयत खराब हे वो। जाबे तहन सूजी लगाबे तिही हा। अउ कहीं लागथे वो, कोई मइके जाथे त सूजी लगाए बर जाथे वो। अरे भाई, घर में दू दू झन बहू आगे, सुख चैन से बढ़िया खाबो मत जा। अरे त घर में बहू आहे, ओकरे बर तो जात हँव। जाबे त मती जाबे ते हव। अरे कइसे नहीं आबो दाई? काबर आबे? हमर घर, हमर दुआर। हाँ। हम जात हन, हम अब घर में आबो। ओह, आबो, उड़ा रबे। काबर नहीं आबो? कहाँ हो पार्वती? ए पार्वती। हमर घर आगे कइसे लगथे दाई? कतिक जान के आओ जी। ए, त तब भी आहूँ। ए दे पानी, गोड़ धोवा लो, पाँव परत हों जी। खुशी रह पार्वती, खुशी रह। अई, अब कइसे एके झन दिखथो त जी? त कस वो, आन दिन में तोला दू झन दिखथो वो। अई, त मैं भेजइया, मैं भुला जाँव। बता देना, वही दे, एक ठन मुर्री भैंसी लाहूँ कहिके। तो बोला तोर मुर्दा निकालो ते, भैंसी बनाए हे पड़वा पीला। त ते निज भुला हस वो। अई, त मैं भेजइया, मैं भुला जाहूँ जी। लाहूँ। लाहूँ। त? अई, त कहाँ हे दाई? कहाँ रही भाई, वो दुआरी में खड़े हे। अई, त बहिरी में काबर रखे हो त जी? ये कइसे आदमी हे गा? अरे भाई, नवा नवा नी लाहूँ ते लान के कइसे खोली में खुसेर देंव? तब ले जी, अंदर में ला रहिते नहीं। एक काम कर, हाँ? एक गोड़ धोए पानी मोला देस नहीं, हाँ? ए पानी धर के जा, अउ ओला गोड़ धोए पानी दे रे भाई। ए जी, ए। का होगे? सी, ए देख कइसे हुराज ले गोठियाथे का? तब कइसे गोठियाही? सुनत हस जी, ओ नवा नेवरनीन बहिनी कर जाहूँ, ओकर का नाव हे, मैं तो नी जानत हों जी। एकरे सेती भड़कथों मैं तोर बा। अरे भाई, तोर नाम कइसे हे? पार्वती, ओसने ओकरो नाम हे राधा। ओहो, राधा। तोर तो परत हे बाधा। राधा, ए दे बहिनी, गोड़ धोए पनिया, गोड़ धो ले। जा धुकी दाई, तोला तीन दोना तेल हरदी मुही डहा बहुरावत हों, लहुट के मत आबे। बने बड़की भौजी ओला पानी देथे, त वा ठाढ़े कूदथे। हाँ! जान माने ला किन्नी चाबत हे। राधा, मैं तोला गोड़ धोए पानी देंव, गोड़ काबर नी धोएस या? ते मोला गोड़ धोए पानी देथस? हाँ। अई, त ते कोन अस या? अई, ए घर के मैं बड़की हंव या, बड़की। अई, ते बड़की हस? हाँ। अब हम का जानन बहिनी, ते बड़की होबे कहिके या। तो मंझली अन बहिनी, कामे झपा गे रे। ते मंझली हस? अई, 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 अई। अई, कस या मंझली, कइसे ते बकबिक, बकबिक करथस को? ये मोर पुराना आदत हे रे। अई, ते कइसे मंझली? हमर आदमी कइसे नी बताइस ते जनऊ मंझली आवे कहिके को? गदहा हे रोगहा। ये कइसे वो? अपन के घर वाला रोगहा कथे? मेला मड़ई म कबे त कहीं नइ लगे रे। अई हट रे। हम तो लेते रथन। तो शरम नइ हे? अई, त कइसे मंझली? ओए? अई, तोर कोन गांव मइके? चौकी करके बिहरी। बिहरी? अउ तोर का नाम हे बहिनी? बिसरी। कतिक पढ़े हस? तीसरी। तोर चुंदी मुड़ी कइसे दिखथे गो? एकदम झीथरी। अया बिसरी। हमर आदमी त हमला सुघर बाल बच्चा लाही गो। अउ तोला काबर लाही गे? ते भाग म नइ हस बहिनी। हाँ। तोर बाल बच्चा लोग लइका होही कहिके लाय हे। हाँ दाई। महूं ला तो हा होबे कहत रहा। हाँ। मोला ढेर लागथे। एकर नास ला करो ते लोग लइका हो। लइका मन अब मोला असकट लागथे। दूर रे, शरम नइ आय। आन ते दिन बता कहाँ हर रे? काला? देख भाई, मोला ले जब लेग जात हस। हाँ। लोग लइका के बारे म जादा मोला हल्ला कान मत करबे। अई? हम परिवार नियोजन करा डरे हन, अइसे कहेन। अरे, परिवार नियोजन, परिवार नियोजन वाले। हाँ, तोर बर अभी एम्बुलेंस ला मंगाथों दोबला, अउ उही म बइठार के भेजवाथों हॉस्पिटल। अउ वही तल घलो देख ले, टूरी अउ टूरा चिन्हे नइ सके, गिज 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 दांत देखावत हे। अई, त मैं का नाम हे कहिके पूछों या? ये तो बिसरी कथे या। ये बिसरी विसरी नो हे, ये दोबला बिसरा हे, बिसरा। बिसरा नो हे, तीतरा हे। मोर से गलती हो गिस बहिनी, मोर गलती क्षमा करबे। खुशी रह बहिनी, अनजानी में हो जाथे या। हाँ, अनजानी में कहीं पारे में। राधा, तोला भगवान कतिक चुक चुक कली गढ़ही राधा। अलवा जलवा तानी। राधा, हाँ। तोर मइके कोन गाँव हे बहिनी? अई, अई चौकी मोहला मानपुर रस्ता में बहिनी, नीचे कोहड़ा यार, कौड़ी कसा करा। राधा। मोंगरा बांध हे नीचे, हमर गाँव तीर में। जब ले मैं मइके ले ससुरे आएंव राधा, तब ले मोंगरा बांध के बारे में बड़ सुने हों गो। मोला माँ घलिक बदई जाहूँ महूँ, हाँ। अई, तभी फागुन तिहार बर जाबो ना, ठेठी रोटी खा खाबो ते लेगेल कबो। अरे, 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 अरे। का होगे? राधा अउ पार्वती, बस तुहर मया दुलार अइसने बने रहय, फिर देखबे, ए हमर घर स्वर्ग हो जाही। अब ए स्वर्ग के हमन ह देवता रबो। घर के सलामी सब होथे। जय कबरी छेरी, स्वामी जय कबरी छेरी, डारा पाना तोला खवाथों, डारा पाना तोला खवाथों। हक देस लेड़ी लेड़ी, जय कबरी छेरी। एले सेउक मोरो डहान ले चढ़ौतरी ले लेव जी। जजमान ने सत्यनारायण के कथा में बहुत सारा दक्षिणा दिया है, तो चलो इन तीनों डौकी डौका को एक एक धमेला प्रसाद देना चाहिए। वाह रे कबरी छेरी पूजा पढ़इया, ते हमर घर कबरी छेरी पूजा पढ़े ला आस रे नान जात। तुमन तो सरग के देवता हो का जी? बाबू, ए हमर घर के सलहा रही, ए हमर घर स्वर्ग हरे, अउ ए स्वर्ग के हमन ह देवता रबोन। ये दोनों तो रिद्धि सिद्धि हे जी। ये दोनों मोर रिद्धि सिद्धि हे जी। ये हर अइसे गणेश भगवान अस जी। मैं मोर घर के गणेश भगवान हों जी। अउ तोर चोटी मुसवा कहाँ हे जी? मारहूँ नहीं, मुड़ी कान फूटी जहर दोबला। बनेच कहाथों, कहाथों बे। ते, ये सत्यनारायण के अपमान करे हस। एला बाल बच्चा होही कहिके लाय हस ना, ये बच्चा त बच्चा, ना जो पीकी नहीं पारे। रे, कहा? मोर पक्का सराप हे, देखबे ना। रे, तोर दुदरुल तोड़ के फेंक दूँ, बता देथों। ए, पार्वती। का होगे जी? अरे, ओ बबलू टूरा ल वो, हाँ? ओला मैं खबर भेजवा रहे हों। अरे, तोर छोटे भौजी ला थोरे, त जाके बड़की ल बता देबे, ओ हम महाप्रसाद घटाला बताही के। त कहीं खबर बताइस का? अई, वो गुड्डू त मोला कुछु नहीं बताइस हे जी। कइसे आदमी कथों, आरू सुध भुलहा छे टूरा, मड़ई घूमे ल भुलाइस हे आज तो। अई, कइसे? ई गाँव में महाप्रसाद रथे? महाप्रसाद रथे राधा, महाप्रसाद या। अई, तोला खबर नहीं बताहूँ, त का सोच दे हमर बारे में? जादा ते, अरे, एकन जाके बता दे रहते त का छो जा रहतिस ते भाई। वाह, तहूँ मन तो आठ साफ करके बता देते। आड़ी, आठ साफ वाले, व्हाट्सएप कथे त मोबाइल धर रहूं तभे तो बताहूं का। ओहो, अइसा गाली लेटरिन रूम में बइठे रही, तिहन मोबाइल देखत बइठे। हाँ। मोबाइल छोड़। एक काम करो, तुमन दुनों झन बढ़िया खाना बना के रखे रहो, मैं मोर महाप्रसाद धर के लाथों ना। चला, महाप्रसाद भीतरी डाहर खाना बनाबो, चला। चल बहिनी, 12 नंबर रांधबो यहाँ पर। नहीं! काहे? तेरे कहाँ के बड़े चमड़ी खवैया, ते हम मुटका में देख डारबे। मोर महाप्रसाद भरोसा नहीं खाए। बड़े ज्यादा ज्यादा मटन आती ते मुंह भर। हाँ, खा लेबे टेटके ते मोटा जाबे करी। वो मन ओसा नहीं खाए, वो मस्त चिकन चिकन खाथे। चिकन चिकन, मटन? हे, गधी। अरे, मन शुद्ध शाकाहारी वाला हरे। त, अब तोरे पसंद से बढ़िया बनाबे, नो हे तो नखरा। मोरे पसंद से? तब? त जाती छस। तो जाहूँ नहीं तो कैसे करहूँ त? एक घड़ी मया लगा गोठिया लेते त जाए बर जाते। मैं तो अभी आ जाहूँ। छोड़ छोड़ के जाथस, हमला अच्छा नहीं लगे। त मैं तो अभी आहूँ त वो। जल्दी आबे। हाँ, वो आ जाहूँ कथूँ। अउ कस वो, ये दाढ़ी ह कैसे पक्का पक्का दिखत? डाई नहीं करा ले? त पैसा दे न त बाबू। वाह, पैसा के नाम में बाबू, सोना, लाडो, खाना खाया। कम चाल वाला ये थी। त दे ना पैसा। बोटर नहीं मांगती। वो तो देते रहते त। वो देते रहते तो नहीं मांगती, जा खा मत खा। दे नवा नेवानी नहात दे। जा, ओकरे कर जा, हमर कर बात। दे ना नवा नेवानी नतिया। जाए बर जात हस। सत्तर जो जल्दी कर, घूम कर, घुमा तर जल्दी आवे ना। नहीं रहा वो, आहूँ जल्दी। अब काकरो घर हटफिट्टा वाला जमाए को है भाई। गधी नहीं पियो मैं। मुंह बद जाथे, मोला अच्छा नहीं लगे। छोड़बे त तो जाहूँ के बस। ए, सुन ना। का? अब आती, आती ना। मोर बर दू ठन राजश्री लाबे। मैं मर जाए मैं नहीं लाऊं। अरे यार। हाँ बहिनी। अरे, घर में बड़ मेहमान नहीं। मेहमान तो आने वाला है। त एक काम करतेन का? का काम? मस्त खीर, पूड़ी, बरा, सोहारी बनातेन बहिनी। ते दुकान जा, दुकान ते शक्कर लाबे। तो रात में चूल्हा में आगी बार रहूं बहिनी, अंदर मड़ा दे रहूं, खाना बना। राधा, तोर चेहरा ल देखथों, तोर समझदारी ला देखथों बहिनी। खाना ल ते बनाबे राधा। हाँ, खाना नहीं बनाऊं। राधा, अब तो ये घर में आके तोला सारी जिंदगी भर ये घर में तोला खाना बनाना हे राधा। फिर अभी नहीं। का सामान कते करे, का सामान कते करे, अभी तोला मालूम नहीं हे बहिनी। बात तो सही हे। ते कल अइसे करती राधा, ते जाते तरिया नहाए ला, तो रात में खाना बनातेंव, मेहमान मन आतिस, खाना ल ते परोस लेते। अइसे? हाँ। त तरिया कते रहे बे? ए दे बीच गली में राधा, आ जल्दी आबे राधा, जल्दी आ। मैं जल्दी से आत बहिनी, कल बता बहिनी, कल बता। ये घर तो हे एक ठन मोर स्वर्ग बराबर। अब ये घर के आदमी मन ह, हमर सास ह तो 16 आना हे, 16 आना। अब हमर ससुर 16 आना बर 17 आना। डोकरा, लोहार टोरा में पूरा 420। अब हमर आदमी के बारे में का पूछबे बहिनी, मार दिखथे या सैखोना गोला बराबर। पर पूरा घोर्रा हे, चीरबे त एक ठन तख्ता नहीं निकले। पर एक ठन हवे ये घर में मोर कार। इही हमर सौतिया। आखा टोनही हे बहिनी, टोनही नोय भैया, सोदे हे सोदे। अउ ये टोनही सोदे के साथ में रहूं, त मोर जियन खान दिही का? दई रे दई, ये तो 8 दिन ना 4 दिन भैया, मोर जिया दई ने कच्चा खा डारी। भगवान कसम बहिनी, अगर ये सौत कोई मोर घर ले बाहर निकलही ना, त ये घर में मोला एक प्रधानमंत्री के पावर मिलतिस। तोला टिकट मिलही त? तेकर ले कइसे करे म बनतिस या? ते मुसवा दवाई खा लेते का? अच्छा, मोला एक ठन तरकीब सूझिस। मोर 14,000 पैसा चोरी होगे, मोर जेवर गहना चोरी होगे कहिके ई कर बइठ के फातू फातू रोवत रहूं। ये बात ला सुनही घर के सियान मन ह। ये बात में तो झगड़ा हो, आगी लगी। अब ये कल निकाला ये घर ले। मैं गरीबिन मर जाए रहितेंव बहिनी। ए सुखराम, लोहार टोला में कोन ला मर गे कथे यार, कति जान? कोन मरिस ते? अरे राम, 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 बड़ा करहा हो गया यार। ए दाऊ! काय गई? भल्ले जोर से अलहन आ गया। अलहन? हो। कहाँ गा? अरे हमर लोहार टोला में। हमर लोहार टोला में? हो। तोर दिमाग खराब हे यार। कइसे? अभी तो मैं बस्ती डहर ले आवत हूँ। बस्ती ला हते वो डहके कला जानबे। अरे वो खेमराज घर गा। हाँ। नवा बइला हे। हाँ। आ न दाऊ जी चाय पी लो कि बस चाय वाय पिए हन। ये तो सरजू मास्टर सना हे नगा। उंकरे घर ले आत हो जी। अरे राम राम। अरे। वो का हे दाऊ? अब बताय म घला बड़ा सोचे लगथे दाऊ। हाँ, तो बता ना जल्दी, काय बात? अरे हेमराज भैया हा नवा नवा बाई लाय हे। हाँ, जानत हन। अब नवा बहू खात के डोकरा एको दिन खान नी पइस गा। गुरु जी बाबा का। हो। गाँव वाले मन बतात हे दाऊ, डोकरा ला सूते सूते मर गे कथे यार। अभी देख के आ रहे हैं भैया। ओ डहर कबे ओतल कान ना। ये कहते हैं कि वो डालने ने बता। आओ। राम नाम सत्य है। डोकरा खाए पिए मस्त हे। सुनो, सुनो गाँव वाले, पाँच-पाँच ठन लकड़ी, पाँच-पाँच ठन सेना, हमर बखरी में लेग देबे। वो! राधा, का रोथस अइसने दुख ला नहीं ए राधा, का रोथस दाई, का होगे महतारी? चुपे रह ना बेटी। ए राधा, काबर रोथस दाई, का होगे दाई? चोरी होगे सियान। चोरी होगे? हाँ, सियान। का चीज के चोरी होहे बेटी? का चीज के चोरी कथस सियान? हाँ। मोर 14,000 पैसा, मोर जेवर गहना सब चोरी होगे सियान। 14,000 रुपया जेवर गहना चोरी होगे? हाँ, सियान। धन रे भगवान, किस्मत फूट गे, किस्मत फूट गे, किस्मत फूट गे भगवान। ए दे मोरो डहर पाँच लकड़िया डोकरा। डोकरा? ओ, एला कहाँ कर रहे बेटी? अई, संदूक में हो। संदूक में? अउ ते कहाँ गे रहे? अई, मैं एदे घटोना में नहात रहेंव ससुर मन, ये तरिया में। तरिया में, तरिया में? अच्छा, अउ घर में कोन रहिसे? भागही बोटरी रहिसे सुसमुह के। ओ, बोटरी घर में रहिसे? चल, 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 चल। चल, चलो, चल, चल, चल। चलो, चलो। ये दादा। अरे। कहाँ यहाँ संदूक ला धर के उहत जात हस गा? दल्ली जात हों, राजहरा दल्ली। दल्ली राजहरा जात हस? हाँ, हाँ। त काली तो दल्ली राजहरा ला रहे, त फेर का दल्ली राजहरा जवई तोर? ये बता ते कहाँ गे रहे? मैं कहाँ जाहूँ? मैं मोर महाप्रसाद घटा गे रहेंव। घूम बढ़िया, घर में का हाल हो पता है? का होथे? राधा के 14,000 रुपया जेवर गहना चोरी होगे। राधा के पैसा कौड़ी जेवर गहना चोरी होगे? हाँ, हाँ। चल तो भला घटा, चल तो। चल रे, चल, चल। चल, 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 चल। चल रे, जल्दी, ए, जल्दी, ए, ए, ए। अरे। राहत तो ले ले। अरे, जल्दी मरबो तभे फैसला होही। मैं तोला कथों, हाँ। ओती जान ले ता संदूक ला धर के मार तन, तन, तन लाहस, तब धर के लेगस नी। एला सापड़े हते ते नी धरस रे। कोन हा? अरे हाँ। मैं नी धरों, नी ते पहात ले पीठ में लात कइसे लेगबे? नी धरस? हाँ, हाँ। ए किस्मत वाले डोकरा, देखो, दू बहू, एक बेटा, संदूक धरे ये डोकरा, चल रे डोकरा, हाँ, हाँ। कहाँ वो राधा? ये पार्वती। मितान मन आथे जी। अही काबर नहीं है? ते जानत हस रे भाई, ये तो मड़ई गिर रहिसे, त सगा मन आहे, एक घड़ी के बाद में होइसे कहत रहिस। अब कस पार्वती, ये दे बोरिंग कराए तहन वो, हमर गाँव पनिहारी मन बतात है, तुहर घर डहन बड़ रोवत हे, गाँव बड़ रोवत हे, चोरी होगे, चोरी होगे कहिके, त हमर घर डहन का चीज चोरी होगे वो? हमर घर उतरी नहीं। हाँ। अउ चोरी? हाँ। अउ का चीज के चोरी आ? अउ का चीज के चोरी, अउ का चीज के चोरी आ? मोर 14,000 पैसा, मोर जेवर गहना सब चोरी हो। जेवर गहना चोरी होगे राधा? त तोला कइसे कहाँ रखे रही बहिनी? संदूक में। ए दई, कोन चोराइस होही वो? त कस वो? हाँ? ते कहाँ गे रहेस त वो? आई, मैं तो तेरे तरिया में नहात रहूं, ये देख घटना नहीं हुई। राधा तरिया गे रही जी, नहाए बा तरिया। अच्छा, ते तरिया नहाय ल गे रहे? हाँ। अउ कस पार्वती, हाँ जी। ते कहाँ गे रहेस? मैं तो घर में खाना बनात रहूं जी। अच्छा, ते घर में खाना बनात रहेस? हाँ। त कस पार्वती, हाँ। हमर घर कोई उठइया बइठइया आय रहिस का? आज तो हमर घर कोई नहीं आय रहिस जी। आई। हाँ, त घर ला सुन्ना देख के ते दूसरा घर बइठे ल गे रहे। ये तो माई लोगन मन के परसादी। हाँ, पक्का गे रहिस होही। मैं पड़ोसी घर बइठे जाहूँ। नवा नेवन्नी बहिनी मोर घर में आहे, त दुनिया देखइया मोला का कही जी? बड़े जूता कर! बड़े जूता करके बता। मैं नहीं जानू राधा। का उतना नहीं जानू? जानू राधा। बड़ा अजीब बात हे, न घर में कोई उठइया बइठइया नहीं आहे, न घर ला छोड़ के ते ह दूसरा घर नहीं गे हस। अब घर में दू दू झन बाई रह के काकरो करो घर में खबर नहीं है, है नी? बढ़िया है। हाँ, एकरे सेती सियान सो पहनो मोर सियान हा। भाई के हाथ ठेंगा धर के मिही मुहाटी बइठे रहूं, त तुमन ला बने लागही। बढ़िया नाम कमात हो, बढ़िया करत हो। अरे चुप रह। रहा तो बा। अरे चुप। रहा तो। घर की इज्जत बाहर में जा, चोरी, चोरी चिल्लात हो। चोरी होइस त ते कहाँ गे रहे? मैं कहीं नहीं जानूं, मैं मोर महाप्रसाद घटा गे रहेंव। ते तोर महाप्रसाद गे रहे? हव। अउ ते कहाँ गे रहे राधा? अई, मैं तो तरिया नहाय गे रहेंव ससुर, मैं तो तरिया नहाय गे रहेंव। ते हा तरिया नहाय गे रहे? अउ दई। अउ ते कहाँ गे रहे पार्वती? मैं तो घर में खाना बनात रहेंव। घर में खाना बनात रहे? हाँ। घर में कोई आदमी आ रहिन का? आज तो हमर घर कोई नहीं आ रहिस हो। कोई नहीं आए? नहीं आए कथे ससुर, नहीं आए। नहीं आए कथे, नहीं आए कथे, नहीं आए कथे। हाँ, हाँ, ओला जानत ता ते घर ला छोड़ के गे रहे का? घर ला छोड़ के से डेरोठी में नहीं निकली हूँ। घर ला छोड़ के नहीं गे हस? घर में कोई आदमी नहीं आए। हाँ। घर ला छोड़ के नहीं गे। नहीं गे। चोराइस कोन? हाँ। ए दादा। ए दादा, ए दादा लगा। देख रे बाबू, तो समझा जा तू। ये लइका लेके अंगरी मत छुआना। हाँ। ये हमर घर के अनकुंवारी। अब ये घर ला बिगाड़े, अइसा कुचर रे मुड़ी कान फूट जाते जा। फोकट के फोकट कलंक मत लगा। बस, बस, बस। डाला चाहे फोकट फोकट लगा हे दुनिया भर के। हाँ। घर में कोई अतिक बड़े चोरी के कांड होथे ना, त कोई भी सियान आदमी मन के हाथ में चलथे, तबे ये बात ला बोलथे। जानिस? कस वो, हमर आत्मा नहीं जलत होही, हम ये घर में छोटे से बड़े होन, नानचन चीज ला चोरी होत नहीं जानेन। आज तोला लाए भाई, 2 दिन होइस ना 4 दिन, हमर घर में चोरी हो गे। त कस वो, मैं तो तरिया नहा गे रहेंव। कहत तो हस। अब ये घर में कती हे? ओ, यहू कहाँ हे? ना घर में कोई बाहर के आदमी नहीं आए। नहीं आए। ना घर दुआर ला ये छोड़ के नहीं गे। नहीं गे हे। त कैसे वो पैसा कौड़ी के ऐसे हाथ गोड़ होही ना, जेमे रेंगत, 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 ओ लोहारा तक पहुंच गिस होही। अरे ऐसे कैसे रेंगत, रेंगत जाही? घर के चीज ला कोई ना कोई चोरा होही, तभे तो गिस होही ना। त मैं तुमला पूछों भला, ये जेवर गहना ल कोन चोराइस होही? अरे यही बात ला तो मैं जानना चाहत हों। ये गांव में काकर हिम्मत होइस जो मोर घर में आके चोरी करे के प्रयास करिस? यही बात ला तो मैं जाने के प्रयास करत हों ना। ते जाने के प्रयास करत हस? अउ नहीं ते का हो? ए भगवान, 17 जोजन ले महाप्रसाद खा ले अभी आत हस वो, त ते काला जानबे कोन चोरा हे तेला? ते काला जानबे? कोन चोरा हे तेला तो हम जानथन, हम। ते जानथस? जानथन। ते जानथस राधा? जानथन नहीं का? जानथस ते बता दई, चोराए कोन हे तेला? हाँ, जानथस ते बता भाई। बताओ। बता ना। बताओ। बता ना। बताओ। बता, बता के मैं जैसे टेटका सरी मुड़ी हलाए मैं हो। अच्छा, ये जेवर गहना का? पैसा कहाँ के? ये जेवर गहना तोरे वो तो। हाँ, ये जेवर गहना सब मोर, मोर। चल रे, मैं मइके ले ससुरे यहाँ जेवर गहना पहन के चुप तो रहा। रास्ता ला टूटा पेटी धार के तेकर गोड़ ला देख ले। कहाँ तरह से ले आओ? कहाँ तो गोड़ धर के लाओ का रे? नहीं, संदूक पेटी में जोर के लाओ रे। हाँ, संदूक पेटी में जोर के लाओ। देख, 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 बात तो रख, फूट के बोल रहा हूँ। अभी एक एक मुटका परही नहीं, के कले करूँ बतात हों। मैं वतका जान के मार जात हूँ, मैं आदमी नो हे नहीं। मार पटर, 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 पटर लगे हे। ते कोन ला चुप कराथस, ते कोन ला चुप कराथस? तोला। कोन ला? तोला, तोला। ते कम पेट काटा नहीं हे। अच्छा, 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 मत करे तो देहू नहीं देख डारबे। अइसने करही कहिके मैं जाने रहते नहीं। तोर घर में, तोर घर में चांटे ला नहीं आ रहे, नहीं आते, नहीं आते। एकट हाथ लेके बहिनी, ये ते झुलाती, कहीं एको ठन माछी नहीं उड़ाही तइसे। अब मोटा हाथ हे तोर, रटाक लू रे। मोटा ये ते झुलाती, ये रटाक। हो गया, चुप रह। तोर मुंह से मैं निकाल रे, तोर चाला खानी जा, तोर चाला। का मोर चाला जाने, का चाला जाने? अरे तोर चाला, 15 साल हो गए ये घर में आए, आज ले जन बात जन बच्चा के टोनी पट्टी। हाँ, राधा, ये घर में आज के जब बच्चा अरे पैदा चुप रहो। ये जो तो गलत साथ रहो। हाथ टंगल, एक गोड़ हाथ पथरा का चाट। लाहो लेवत हे, लाहो लेवत हे। भाई के, भाई के, लाठी लुबाथस भर, तोर मरे में ठिकाना नहीं। ये अंते तंते मत गोठिया, बता देथों, हाँ। मोला मारबे ना? नहीं, तोर आरती उतारहूँ। मोला मारबे ना? हाँ। ले, ओला सुस्ताहा मारथस ना, तइसे महू ला बड़ा आराम से मारबे। चाहे तो बासी पेट खा के मारबे ना। चल, मैं गिनती चालू करहूँ, तहाँ मारे चालू कर देबे। चल, एक, दो, तीन, स्टार्ट। मारना चालू कर। चल मार। ते घुच वो। मार वो। ते घुच के हो। मार के। घुच उड़ा। ले मार। घुच उड़ा। ले मार। घुच के हो। मार। घुच उड़ा। मार, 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 मार। मार, काटर, मार, काटर। मार, तर, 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 काटा, ते गोड़ हाथ टूटा तइसे। दुनिया में राम राज आदमी तो संसार में काकरो खनी होई। हमर जेवर गहना पैसा कर चोरी होथे। हमर आत्मा का करथे तब जानबो। तब आज हमर आत्मा के। मैं वतका जान के परदा थो मैं आदमी नो, है नी? बढ़िया ही चला दे तू हर महाभारत ला। अब तुमन मोर बात ला कहाँ सुनहो? भिड़े रहो गोल्लर बरोबर झगड़ा में। अब कहाँ बात सुनहू? ते कहले चलो तू हरे महाभारत ले ले। अइसने करी कई जान रती। ए घर में अब मर जाए बेटी। हाँ, अइसने रोना रो, तहन कदे चोरा के लेगे नी, ते घर में लान के मड़ा दी का। मया करके ला ले, अब ना बता, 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 दे बेटा रे। चलाए डा। मचुआ। कैसे करथे बिन सुराट के हवो? चला के हो ना। माचू कह दे ना। चुप ना। एक के मुक्का मारो ते फुस फुस करत हवस। जा ना, तोर मोटरी डौकी कर गोठियाबे, हमर कर काबर, चल ना, चल ना, चल ना। त खुद बाइक छारे का। भगवान कसम राजा, हमर झूठ बोले के आदत नइ हे जोड़ी। हमला डॉक्टर हा झूठ बोले से साफ मना कर दे हे। तोला डॉक्टर हा झूठ बोले से साफ मना कर दे हे। हाँ। दुनिया के डॉक्टर हा सूजी लगाथे, त खट्टा मत खाबे कहिके मना करथे। एला झूठ बोले से मना कर। झूठ बोले से मना कर ना। चुप रह, एक आखिरी पर रोथस, मोला अच्छा नइ लगे भाई। रोहूं नहीं त कइसे करूं ते? मस्त मुच मुच अइसे हाँसत रहे। हे, राक्षसी, सुर्पनखा बरोबर हाँसथे। एक काम कर, ये तो जल्दी मुड़ी को अब बासी पेज खा, मैं मांग के लात हूँ। मांग के लाबे? हाँ, मैं मांग के लात हूँ। जा जल्दी मांग के ला। हाँ, मैं लात हूँ, जा। जा जल्दी जा। पार्वती। का हो? देख पार्वती, ते तो जानत हस रे भाई, हम जीवन में कभू झगरा लड़े नइ हों। अरे का नान नान बात में झगरा लड़े होथो कथो रे भाई। अरे ये जेवर गहना ल पहनहूं कहिके राधा मांगत हे, अरे निकाल के दे दे ना रे भाई ओला, काबर झगरा करथस कथो मैं। ए जी, ओला राधा मोला कथिस, दीदी, मोला जेवर गहना पहिरे के शौक लगे हे। ते मोर छोटे बहिनी ल उतार के नइ देतेव का? अच्छा, मोला जेवर गहना पहिने के शौक लगतिस, त मैं तोला मांगतेंव वो, तोला। मोला जेवर गहना पहिने के शौक लगे हे दीदी, मोला जेवर गहना पहिने के शौक लगे हे दीदी। त ये महारानी मोला जेवर गहना निकाल के देतिस ना। अरे पागल, अगर मोला पहिनातिस, मोर सात उखान निकाल दूंगा, सात उखान निकाल के बैठ जा। अरे ते तो चुप रह लक्ष्मी, ते तो चुप। मैं तो मांगत हूँ का हो, मैं तो मांगत हूँ का? ते मांगत हस? मांगत हूँ नहीं ते का हो? काला मांगत हस? मांगत हूँ कहे ना। काला मांगत हस? जेवर गहना मांगत हूँ। मोर आँखी फूट गे, मुँह ला जोर के गोठियात हस। ते मांगत हस? ए मांगत हूँ कहे। ए मांगत हूँ। अरे चुप! ए चुप! पार्वती, देख पार्वती, मोला ये झगरा लड़ई एक बूंद पसंद नइ हे। अरे का नान नान बात में झगरा लड़ई होथो कथो रे भाई। अरे ये जेवर गहना पहनहूं कहिके राधा मांगत हे, अरे निकाल के दे दे रे भाई। अरे कोई डाले पइसा कौड़ी आही, फेर तोर बर नवा वाला ले लेबो। एमे झगरा का बात हे? चल जा, वो जेवर गहना निकाल के दे, चल जा। हाँ जी, अब तुमन का कहत हो, का बोलत हो, ते बात ल मैं समझ गेंव जी। का होय, जेवर गहना राधा पहिरे ते घरेच में रही, मैं पहिरूं ते जेवर गहना घरेच में रही। ये दे भाई, ये सलहा गोठ हरे। अरे अइसने रहू घर में, त काबर घर में झगरा लड़ई होही? चल जा, वो जेवर गहना निकाल के दे। अउ देखो, झगरा लड़ई बस नइ होना भाई, मैं बता देत हूँ। अच्छा, अब कइसे जेवर गहना निकालत हस वो? चोरी करना, चोरी। मैं तोर जेवर गहना चोरी करके पहिरे हूँ भाई। चोरी करके नइ पहिने हस। का गला बने ते? चोरी करे ते? मान ले राधा, मैं तोर जेवर गहना चोरी करके पहिरे हूँ भाई। चोरी करके नइ पहिने हस। मैं तो आते भार तोर मस्तक ला देख के जान डारे हंव रे। ते कइसे नइ जानबे राधा, ते तो जानइया कहिके। कि तोर मन में कपट हे, पेट में दांत हे कहिके। राधा, आज मोर मन में कपट रहितिस बहिनी, त घर में नइ लवातेंव राधा। त कोन से मार मोर उधार कटा रे? कोन से मार तीर मारे, जेमे मैं तोर से हमर असन गरीबिन अनाथ कोन डर रही राधा? जानो मानो अपन दाई बाप घर ले जेवर गहना ला के पहिने। ए राधा, जबान संभाल के बात कर राधा। आज मोला कहि ले ते कहि ले, मोर महतारी ल मत कर। काला? तोर महतारी ला, तोर बाप ला, अरे बाप। मिल गे तोर जेवर गहना। मिल गे। अब जी जुड़ाइस। अब जी जुड़ाइस साले। आतेंव ना घाम प्यास में, तब पता चलतिस। घर में खुसरे हो, अउ खात हो मुसवा सही फोल फोल के, फोल फोल के, ए छानी लो छानी कूद के। ए, चल जा तो, ओ बनिहार लगे ना नींदे बर, धान नींदे बर, अउ पूरा बंद करो, अउ 4 दिन घाम में खड़े होके काम करो, तब पता चलही कि जिंदगी कब, कहाँ अउ कइसे कटथे तेहा। फोकट में नइ कटे भाई। घर में खुसरे खुसरे खात हो, अउ मोटात हो नहीं, तेकर सेती मुड़ी में चढ़ के बहुत जादा तेहा। अई, अई, अई। तोर कहे के मतलब हे, जे दिन के मैं तुंहर घर में आए हंव, ते दिन के मुसवा कस फोल फोल के, फोल फोल के, मेछरा मेछरा के, नाच नाच के, नाच नाच के, नाच नाच के खात हंव। अब ते बिहने ले रांधत हस ताते तात, मोर बाकायदा कुर्सी में बैठार के अइसे धुक धुक के, धुक धुक के जेवन जेवात हस। नहीं, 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 भाई, जे दिन के हमर घर में आस नहीं, ते दिन के बड़ झकाझक, झकाझक कमात हस नहीं। शरम नहीं लागे, गोठ गोठिया देते हैं। आज एकर हरहट कटकट के मारे मैं बिहनिया के नहाय नहीं हूँ ना खाय नहीं। नहाय खाय नहीं हे भाई, ते रंधनी खोली चाबी ल धर के मैं अइसे गली में नहीं घूमत हूँ। त ये तरिया ले नहा के आ, तो फुल पैंट कमीज ला पहिन के मैं गली में जाऊँ। तो टांग ले दो, भोरहा मत रबे, हाँ। हाँ, मोला मारे बस बात तो लाठी अइसे रब लुटथे। ओकर में जाबे, अइसे आरती उतारबे, अगरबत्ती खोजबे। का होगे? ये लुगरा मोर हे वो। ये लुगरा तोर हे? हाँ, ये लुगरा मोर हे। कइसे गोठियाथस राधा? ये लुगरा ला तो मैं तोला एको दिन पहिरत नहीं देखे हों। ते ह मोला पहिनत नहीं। हाँ, त तोला मोर पहिने ओढ़ई कहाँ के दिखही वो? तोला दिखथे तो केवल बड़की के ना। काबर? काबर कि घर में छोटकी हूँ। मोर कोई इज्जत नहीं, मोर मान सम्मान नहीं, मोर बड़े रुचि कहते। हटबाजी तो बड़की के ए भगवान, कोई इज्जत नहीं ना। दादा ते बात कहाँ से कहाँ खींच के लगे थे भाई? मोला कुछ समझ में नहीं आय। आई, अभी मैं मंडई बर गे रहेंव वो, त मोर सियान दाई ह लेके जोर दिस हे लुगरा ला, संदूक में रखा रिहिसे जेवर गहना पैसा कौड़ी। अउ ये जेवर गहना पैसा कौड़ी निकालत निकालत देख पाई मोर लुगरा ला, तेकर आँखी ह फूट गे। पाँच पाँच कथे, खून के लात मारते पोटी पाटा निकल जातिस। भाग से एको झन लोग लइका रहतिस त कइसे निकलते रे बकरी बांझ गतर के। अरे, ते तो बांझ के बांझे रहे। मुर्दा निकल जातिस रे। पार्वती, ये पार्वती, का? ये का सुनत हों मैं? का सुनत हो तुमन? ये लुगरा ला मोरे कथे राधा। ये लुगरा मोरे, तेला तो तुमन तो ए भगवान, ये कथे ये लुगरा मोरे, राधा कथे ये लुगरा मोरे। फेर मैं कहाथों ना, ये लुगरा ला मांगत हे, चल जाओ निकाल के दे, चल जाओ। आज मोला जेवर गहना के, हमें जेवर गहना ल उतार। ए भगवान, जेवर गहना ल उतार के कोन से मोर मुड़ी बोझा ल उतार डरेस? कोन से मोर मुड़ी बोझा ल उतार डरेस? बहुत बड़ा तीर मारे हे। ए पहिरे साड़ी ल उतार के नहीं दे सकंव जी। पार्वती, मैं कहाथों ना, ये लुगरा ल मांगत हे, चल जाओ निकाल के दे, चल जाओ। ए जी, आज ए घर में राधा के इज्जत हे, वइसे तो मोरो इज्जत होही का? इज्जत, इज्जत, इज्जत। राधा की इज्जत हे, पार्वती की इज्जत हे, इज्जत तो मोरे नहीं हे ना। वाह पार्वती, वाह, बहुत अच्छा बात बोलेस। अरे बार बार बोलिस मोर दाई बाप मन ह कि ये बहू ठीक नहीं हे कहिके। अभी समझ लेकिन मैं चंडाल, मैं चंडाल अपन मुड़ी में चघा के रखे, इधर देखे बर। चघा, चघा, अभी चघा, मुड़ में चघा ले बात करता। ये मुड़ी में नहीं चघाते, ये दिन देखे नहीं आती। अउ चघा ले मुड़ी में, मुड़ में चघा ले बात करता। अउ चघा मुड़ी में, मुड़ी में, मुड़ में चघा ले बात करते। अपना तो इसमें घुरघुराहट। पार्वती, ये लुगरा के नाम लेके हमर घर में झगरा होथे। मैं नहीं चाहों कि ये घर के झगरा वो बाहर में जाए। एकर से पहले वो साड़ी निकाल के दे, चल जा। ए जी, तुमन कइसे बात करथो? आज पहिरे साड़ी ला मैं भी समाज में उतार के दूं, ते तुम्हार इज्जत कतिक बन। पार्वती, जबान संभाल के बात कर पार्वती, वरना तोर जबान खींच लूं। अरे ते का हो, तोर औकात का, ते मोला इज्जत सिखोबे रहस मोला। वाह पार्वती वाह, बहुत अच्छा बात बोलेस। अरे ये लुगरा के नाम लेके हमर घर में झगरा होथे। अ ते मोला इज्जत सिखोए बर आस ना। पार्वती, मैं नहीं चाहों, मैं नहीं चाहों कि वो हजारों साल के महाभारत हमर घर में हो। एकर से पहले, एकर से पहले ये साड़ी निकाल। ये लुगरा बोल। ये साड़ी निकाल। ये लुगरा। ये साड़ी निकाल। ला दे। ला दे। ये लुगरा मोरे। ये लुगरा, ये लुगरा मोरे, ये लुगरा, ये लुगरा। बाकी बांझ गतर के नहीं। अरे उठ, उठ, मोर घर के दरवाजा खुला हे, मोर घर से बाहर निकल। निकल नहीं, ते कहाँ तो जाके। अरे पार्वती, न तो ते घर लायक हस, न ते बर लायक हस। अरे मोर लायक नहीं रे, न लायक। पार्वती, ते मोर वो पार्वती नोहस, जो मोर उंगली पकड़ के सात भांवर घूम के मोर घर में आ रहेस। तोर मन में कपट आ गे दुष्टिन। अब वो 2 टका के बाई सामने में, वो 2 टका के बाई सामने मोर कोई इज्जत नहीं। हत्यारी नहीं तो। मोर से कोई अनजाने में भूल हो गिस होही, मोला ए पार्वती, ते मोर वो पार्वती नोहस, जो मोला खाना खवाए के बाद ते खाना खात रहे, मोला पानी पियाए के बाद ते पानी पियत रहे। तोर मन में कपट आगे दुष्टिन, तभे तो मैं सोचों हर 5 मिनट में कैसे फटाफट फटाफट साड़ी बदलाथे। अरे वो का 500 के साड़ी हे, का 200 के साड़ी हे, तोर नियत इतना डोल गे हत्यारिन तो। ए जी, अतेक दिन होगे मोला एक थपरा, एक थपरा, एक अंगरी नहीं मारे रे। अरे गलती भी नहीं करे रहेस ना, ते गलती भी नहीं करे रहेस। आज ते मोला का होगे? आज आए मोला 8 साल होगे जोड़ी। मोला लाड़ करे, दुलार करे, मोला मया के झुलना झुलाए जोड़ी। अब आज तुमन मोर का हाल करत हो? फेर मोर भी परान हे जी। आज ए घर ले मैं मर के निकलहूँ फेर। का कहे? का कहे? तोला मरे भाहे ना? तोला मरे भाहे? तोला मरे शौक चढ़े ना? तोला कतिक मरे भाहे ने? तोला मरे भाहे ना? तोला कतिक मरे शौक चढ़े, मैं मारथों। तोला मरे भाहे। हत्यारिन। याद कर ओ दिन के बात। का बोले रहेंव मैं तोला? अरे सौत के बोझा बोहना, ये मामूली बात नोहे पार्वती। त ते का केहेस, मैं रेंगा लुहूँ राजा, मैं चला लुहूँ राजा। आज बाई आए 2 दिन होइस ना 4 दिन, तोर मन में कपट आगे, ते मोला मरे धमकी देस, ते मोला। आज मोर प्राण ले ले जोड़ी, तोर अंगना ल छोड़। साला, टंगिया पोता गोड़ काट के रख दूँ। समझ का रखे हे? तहीं गोसैया, तहीं पोसैया। फोकट में मार के सुना दे। तहीं जिंदगी के आधार। अरे, तोर आधार बने रहे, सीधा काट के खा रहे हैं। तोरी दुआरी ला छोड़ के जाहूँ का? ये कोई दुनिया में जा, कहाँ से जाके मर जा। ये मोर घर में नहीं होना रे हत्यारिन, मोर घर में। पार्वती, अरे मैं जतना मया करथों ना, ओतना मैं गुस्सा भी करथों। अउ आज ते मोर मया दुलार के वो हाल कर कर छोड़े हत्यारिन, ते मोला मारे धमकी देस ना, ते मोला मारे के। लकड़ी जल कोइला भई, कोइला जल भयो। मैं पापन ऐसी जली, कोइला भयो। कर्महीन सागर गई, जहाँ मोतियन की ढील, हाथ मलत घोंघी भई, यह करमनी। वास्तव में संगवारी जी। ये दुनिया कितना मतलब के साथी है। मतलब के साथी है। इसलिए के संत ने जरूर कहा है। क्या कहा है? इस मतलब के दुनिया में कौन किसका होता है जी? होता है जी। इस मतलब के दुनिया में कौन किसका होता है? जी होता है। और जब वो मरता है यारो, तो सबका दरवाजा बंद होता है, सबका दरवाजा बंद होता है। आज मोला जनम काबर दे हे परमात्मा? आज जनम दे फेर मोर करम ला अच्छा नहीं लिखे। अइसे लगथे बहिनी हो कि फाट ले धरती हमा जथे तइसे लगथे। का बताओं बहिनी हो, आज अगर मोर कोख में बच्चा रहितिस बहिनी हो, ते आज ए घर ले मैं मर के निकलतेंव, फेर मैं जिंदा नहीं। आज मोर घर वाले मोला मार के निकाल दिस बहिनी हो। आज ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ? आज मइके म जातेंव। मइके में महतारी मोला जनम देथे, भारी दुनिया ले छोड़ के चल। मैं कहाँ जाऊँ? तेकर ले कोई करा जाके मैं मर जातेंव त अइसे लगथे। बाबा रमता अकेला बन गे। बाबा रमता अकेला बन गे। साधु रमता अकेला बन गे। साधु रमता अकेला बन गे। बाबा रमता अकेला। हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। वाह भगवान की लीला। इतनी ठंडी मौसम में कौन दुखिया विलाप कर रही है? चलो चलकर पता लगाना चाहिए। ओ बेटी, कहो। बड़ा प्यार से मिलना बंदे, दुनिया में इंसान, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए तुम्हें भगवान। अमरनाथ की अमर कहानी कही सुनी शिव पार्वती, उत्तराखंड में आसन लगाकर बैठे हैं कैलाशपति। रमता जोगी बहता पानी, मैं साधु हूँ बेटा। साधु महाराज। हाँ बेटा। प्रणाम साधु महाराज। आयुष्मान भव बेटा। बेटा, इतनी ठंडी मौसम है, इतना घना घोर जंगल है, इतनी ठंडी मौसम में क्यों विलाप कर रही हो बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज मोर ऊपर बहुत बड़ी विपत्ति पड़ गई साधु महाराज। ऐसी कौन सी विपदा पड़ी है बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज एक बच्चा के खातिर मैं दुनिया में दर दर के ठोकर खात हूँ। एक बच्चा के कारण दर दर ठोकर खा रही हो बेटा। हाँ। बेटा, क्या नाम है बेटा तुम्हारा? पार्वती महाराज। बेटा पार्वती, लाओ तुम्हारा हस्तरेखा देखकर हम बताते हैं कि तुम्हारा गर्भ में बाल बच्चा है कि नहीं। लाओ बेटा। बेटा पार्वती, तुम्हारा हस्तरेखा तो बहुत सुंदर है बेटा। बेटा पार्वती, तुम्हारे कोख में तो सुंदर सा बालक धारण कर चुका है बेटा। साधु महाराज। आगी लगे पहाड़ में, झर झर गिरे अंगार। अइसन साधु नइ रहितिस, मर जातिस संगी। बेटा पार्वती, दुनिया वाले कहते हैं, नारी नारी मत कहो, नारी नर के खान, नारी से तो नर होत है ध्रुव प्रहलाद समान। बेटा पार्वती, जीव बिना देह, नदी बिना वारी, तैसे ओ नाथ पुरुष बिना नारी। बेटा पार्वती, इस जीव के बिना ये शरीर अधूरा है बेटा, वैसे ही एक पति के बिना एक नारी अधूरा है बेटा। बेटा पार्वती, अपना पति अंधा हो या लंगड़ा हो या लूला हो, अपना पति परमेश्वर का स्वरूप होता है बेटा। बेटा, जिस घर से आए हो उस घर में वापस चले जाओ, उस घर में तुम्हारा मान होगा, सम्मान होगा बेटा। बेटा पार्वती, एक बात हमेशा याद रखना बेटा, माँ अम्बे की हमेशा पूजा अर्चना करते रहना बेटा। चलो बेटा, मैं अपनी आश्रम की ओर जा रहा हूँ, मेरे आश्रम की ओर से तुम अपनी घर की ओर चले जाना, मैं अपनी आश्रम की ओर चला जाऊंगा बेटा। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा। अरे, ओए! ओए! मादा रहा, चुपचाप रहा। काबा? मोर घर का समय गुजरे, तोर मादा उसरे। तोर घर का होते जान डोकरा। ए, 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 चुप रह। महाभारत वाला हो, चुपचाप रहा, बता ए, समय। मार बे डोकरा भी। ए, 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 किट, किट, किट मत कर, देख बे, नहीं तो, हाँ, हाँ। ए, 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 चुपचाप रह। तमाशा लगा। देख ले, ये घर। समझथो कि नहीं समझो रे? मोर घर। क्या बताया जाए, के लौड़ी पर ही ते होना केकड़ू चल रहे हो। देख ले, ये घर चलवंती ला बढ़िया खाही कमाही के लाए हे। कहाँ मुड़ी राख निकले, डार के निकले हे, कहाँ नहीं। काकर बहू, काकर बेटी रे घूमत होही। अइसन कोई के बहू, वहाँ दे, गली गली आथे, नाम कमा। हाँ, हाँ। थूक ले, थूक ले, बढ़िया हे, थूक ले, थूक ले, थूक ले। हाँ, मैं हाँ कौआ हूँ, कौआ पर है, मैं कौआ हूँ। हाँ। काला बरोबर बरोबर घर ह नी लिपा हे, बर्तन नी मजा हे, गोबर नी रखा। ये करत हा। हाँ। घर दुआर नी लिपाय हे। हाँ। बर्तन टठिया नी मंजाय हे। गोबर कचरा नी निकले हे। हाँ। त कइसे तुहर आंगर जांगर मार? दादा रे, हाथ गोड़ में कूदी दादा, का बताए? अरे बाप रे। पार्वती बेटी ला जरा जवाब देके तोला देख। ये ते, ये ते, ये ते, ये ते, ये ते। हाँ। पार्वती नाम लेते बहिनी, मोर एड़ी गिरी से मार। कुदले, ठाढ़े कुदले, ठाढ़े कुदले। बढ़िया हो, कुदले हो। कइसे हो ससुर मन वतका दिन ले? कइसे हो? यहाँ होगे बेटी राधा। त वहाँ होगे बेटी राधा। हाँ। त ठीक होगे मोर राधा। त आज का होगे तुमला? हाँ, ससुर के सामने में डांस बता, डांस बढ़िया है, हाँ। ससुर के सामने में डांस? हाँ। मोला का कथो? का हो? मैं बम्बई में जाके सलमान खान, शाहरुख खान के साथ में यहाँ का लान दे दे दुनिया भर के तक धिन, तक धिन तावल दुनिया भर लगे उठा। तब मैं तुमला पूछथों। हाँ। एक घर के काम बूता के संसो फिकर हमला बहू बेटी मन ला रही के तुमन ला रही ते में? ओला का फिकर हे, बेरू कूद का पारी। आहे तब ले घर ला बेर के धर दे। दे, दे, बेरे घर ला। आहे तब के बेर के धर दे। टिटिरा, टिटिर करते हो? टिटिरा। अरे राम, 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 राम। अरे राम, राम, राम। चल, जय राम होगे हे। का सोचत रहे हो, का होथे घर में? होथे हे, रामायण होथे, रामायण। हाँ, रामायण होथे। हाँ, रामायण होथे। बढ़िया से नाच नाच के टीका बताथस। हाँ। अब ये गाँव वाला मन बढ़िया बैठ के सुनत हे ना। हाँ, हाँ, हाँ। सुनत हे, सुनत हे, देखा तो वीडियो तोला। कैमरा लगे। काला रे? दू चार आठ दिन होगे नहीं, ये तोर जमीन जायदाद के बहुत ज्यादा घमंड होगे। बहुत ज्यादा घमंड। बहुत ज्यादा घमंड। आज तो कुकरा बासी झगड़ू में आए, आज कुकरा बासी झगड़ू में आए। तो चुप रह, जब ले घर में आ, तब ले घर ला धर के मुड़ी में बोही के रेंगत हवस। महूँ ल कथे का भांची तोर ममा हवो? नहीं, तोर हा फ्री नहीं, फ्री। तोला सबले ज्यादा मोर घमंड होगे ना मोर। तेकर ले घर में तुमन बढ़िया हो भाई, मिही एक झन सिक्का खोटा हो, तेकर ले कोई कर जाके मरहूँ। अये, अये, त ते कहाँ जाबे राजा? मैं कोई दुनिया में जा, तोला का करे? वैसा नहीं करे मोर जोड़ी। ते जोड़ी फोड़ी मत कह, मैं कोई कर जाके मर जाहूँ। त ते कहाँ जाबे वो मोर अमलेश नागेश? अमलेश नागेश कहाँ का दुनिया नागेश? अरे वाह दे, देखो न बहिनी, फांसी होल जोगी, फांसी होल जाथे। कोई रोको न भैया, उधार रोको न गा तरिया पाटा, ए डाल फेंको। कोई रोको न गा, फांसी होल जोगी, फांसी होल। हाँ, तुम्हार बेटा फांसी होल जात हो, कहीं फांसी होल गिस हे, फांसी होता है, तुम्हार जीव ह जुड़ही ना। काला मार सीता हा कोलिहा बराबर। हाँ, हाँ, हाँ। मोर सरी जनम गे बेटा, ए कहानी बेटा। अरे चुप रह यार। चुप तो यार। वाह। ओती जाले भारी रोना रोवत रहिस। ऐसा सियान ये तो मरन के रहे का रे? अच्छा, हाँ? त मैं मरहूँ त तोला बने लागही? अरे मरइया ह मर के बताथे। त ते मोर बाप हरस? का मैं दूसरा? ते खुड़बाप अस, खुड़बाप। मोला खुड़बाप कहि दे। अरे बाप तोला किस राजा दशरथ, हाँ। जे अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ल त्याग दिस। राजा दशरथ को मत दे रे बाबू, चाहे मैं प्राण ला दे दूँ, का बात कर? तो ते हा? हाँ। ते सत्यवादी ददा, ते नी मरस। कहा? हाँ? जीत भर बात चढ़ा मोला। ते नी मरस। मैं हा फांसी लगा के मर जाहूँ बाबू। ते नी मरस। अच्छा, मैं नी मरों? हाँ। मैं हा जात हूँ फांसी लगा बाबू, आज ले तोर ददा नी पास रे। आहाहाहा। भोरहा मत रबे ददा। हाँ। ए लोहार टोला गांव में नहीं, तोर सही मोर 50 झन ददा, अरे बाप रे, 50 ददा नहीं। हाँ। मैं जात हूँ, काली पेपर छपही। कते पेपर छपही रे, बहुत तो। ले, मैं जात हूँ। हाँ, मोर हल्ला कर हो गई हाँ। इकर बारे। घर में तो कते तोर के रख रहे वो तोर लइका होय ते मोहन दे। पेपर छपइया महूँ देखो कैसे पेपर छाप हो गए जी हाँ। ए भैया का, कहाँ जात हस जी? कहाँ जाबे यार? अउ खड्डा सब बने बने? काला बने बने कबे वो छोटकी भौजी के का जान लोग लइका आइस ते नहीं आइस गा? आज जरे में नून ला डारथस चेतन। ऐसे? चेतन, हैं? ते तो जानत हस ना। काला? हमर घर में तोर दू झन भौजी हे। हौ। ओ छोटकी ला, ओकर बुध में आके मैं ओ बड़की ला मार के निकाल परेंव भाई। बड़की भौजी ला मार के निकाल दे। हाँ चेतन। ओ लोहार टोला म ना बड़ जान नाम कमा डरे। हेमराज भैया, जेन बड़की आ तोर घर ला संभाल के रखे रिहिस, आज ओला घर ले निकाल दे। काली नवा नवा बाई ला आय, जेकर बस में होगे, घिटकार हे, तोर जइसे मेढ़वा ला तो साले चुरलू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ते सही बात कहथस चेतन, मोर असन आदमी ला जिए के कोई अधिकार नहीं हे, मोला मर जाना ही ठीक हे। मरो, तुम्हर घर संस्कार नहीं हे। चेतन, इही बात ला हमर घर ददा ल कहेंव, ददा, ते हमर घर के सियान होथस। हाँ। दू झन तोर बहू हवे, दूनों झन ला बढ़िया एक भाखा समझाते कहिके। अच्छा के? तो वो ददा टिट्टी टिट्टी टेंशन में वो डोरी धर के फांसी लगाय निकल गे यार। वाह, मरे बर गिस हे? हाँ चेतन। जा, ओला मरन दे। नहीं चेतन, वइसन मत कह रे, कोई कर होही, चल भाई धर के लाबो रे। केते डहर गिस हे? अहिते डहर निकले हे। मोर जात ले त कोनो हालत तरिया नदी में मरी जातिस। वइसन मत कह, चल। चल तो केते डहर गिस हे? चल, चल। अरे चल रे शरीर, रहना नहीं हे, राम के नाम लेना हे। अरे जाए के बेरा काम आही गा, चले के बेरा काम आही ना। जाए के बेरा काम आही हो, जाए के बेरा काम आही ना। जाए के बेरा काम आही गा, चले के बेरा काम। जाए के बेरा काम आही ना। बोल दो गुरु घासीदास बाबा की जय। ते कइसे करत हस घासी? मैं तो हो गेंव फांसी। त ते फांसी लगा के बोगला नहीं जानस का जी? अरे गोला मारथे नहीं देख रहा। अरे हमर गांव के मेर में फांसी लगाइस, 2 मिनट में केचे ले जीभ ला निकाल। अरे हम नियम से होथन, नियम से। का नियम से होथस? का नियम से? हाँ। अरे रुख ला काटबे तरी ला त रुख मरथे नहीं। हाँ। ओसने तरी ल बांधे न मरही। मने तोला मरे बर अब 3 महीना टाइम लगही। 6 महीना लगे, तोला का करना हे रे? ये हम मरही वो। वो ह जानही रे। ये खा मरे जी सुट्टा। ते हम बिगर लगा हे। बिगर खाय रथन। अउ त मरे बर हे ते मर ना। अरे हम खा पी के मरबो। जइसे होही तइसन होही। उधर चुटुर चुटुर मारत हस। मुंह निकल जाई। बड़ा बतात हे। ते जादा मोर सन लग मत। अरे मोर सन लागे मत कर, मरे निकले मर के रहो। मैं तोला कइसे मरही के देखे बर आहूं। देखना रे, ये जो मरत हों तेला। अउ का, अरे, अरे, नहीं, नहीं, नहीं। अरे माता रे। देख ना यार, दिमाग खराब कर देथे साले ला। चल गा ददा, मरे म काम ह नी बने गा। अरे घर के सियान हरस, घर के मुहाटी म बइठे रबे, तोला देख देख के घलोक रबो गा। फेर घर डहन चल। ददा, ते कइसे एक झन झूलत हस गा? ते कइसे 1 रुपया नी धरे ददा? अब मैं का खजानी ले खाहूं गा, आज बासी मड़ई हे गा। तुम्हला पइसा के जरूरत हे ना, लोहार टोला में भीख मांग, सकलही ना पइसा ह, तहन मोला बताबे। काकर घर मंद बेचथे कथे, पीते न। चेतन, ते मोर बाप ला मार डरे। नी मारों। तोर नाम लेके पुलिस थाना जाहूं, देखबे ना। नहीं रे बाबा। ये तो रे, कहीं नहीं हे रे, चुच्चा हालत हे रे। गऊ, मैं वहाँ ठा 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 लगात रहेंव, बइहा नहीं तो। चेतन, हैं? मोर ददा के रिहिस रे। का? अभी ये दे धान पान के पइसा ही ताय मोर बा गाड़ी लेहूं के रिहिस चेतन। नीत लेवइस गाड़ी, तोर ददा त होगे कबाड़ी। मोर पान खवैया ददा, मोर चाहा पियैया ददा। नी रो, चुप नी रो। मोर लाड़ू खवैया ददा, मोर लाड़ू खवैया ददा। नी रो, चुप नी रो। हेमराज भैया, मरने वाला मर गे, रोने वाला गंवार। मन ला संतोष कर अउ साथी म पथरा लदक। दे रे, कथा ते नान मुटुक ला दे रे, बड़े जान ह ढुल जाथे रे। त कइसे चिरई मारे ल जाबे नानचुन ढेला में? हेमराज भैया, रातो बबा ल मोला देखन दे तो। ए बबा, कतिक पन हे जी, बड़ा बा, ए बबा, अउ वो दिन के वो मंद ला कतेक लुकाहत। एला त मैं सितोने मरी गिस होही कहत हों। हाथ ला झुला झुलात ओकर नाक डहर लेगथों, त ओकर नाक डहर हवा ह। भूस, भूस, डोकरा मरे नहीं हे। तोला डोकरा, मैं मार के तोर पोस्टमार्टम मैं करहूं। घुत तो, घुत। ये! अरे, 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 दादा, ओए! नी मरेस गा? एका का नी मरे हला। मर गे कि पक्का रोवत हों तो सरम घलोक नी लागे ना। काबर अइसने करत हव? एला दे ना। घाटा रे जी, छूटा, एक ठन कम सब चीज छूट। चार कोरी 80 रुपया के बाबू। ओ, त कइसे हमरे तोर ददा मर गे कि त एला ले रहे हों। अब तोर ददा जी गे, एला मार के अब मैं खुद ओढ़हूं। हेमराज, मरे म काम नी चले बेटा, घर के चरित्र समझ गे। जा, पार्वती बेटी ले ला, ते घर सुधरे, घर बिगड़त हे बेटा। हाँ, अब पार्वती ला, त राधा ले, गेला ला, ओला ले, मोर इच बुता हे का? जा रे लल्लू। मैं नी जात रहूं। जा रे गोलू। मैं नी जाऊं कहना। जा मोर दद्दू। मैं नी जाऊं। हाँ, बड़े, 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 बड़े। ये कहाँ लागे हवा करे फेर रे? मुहूं ला जोर के चारा बांट ले, चारा। चारा बांटबो बेटा, चारा नी बांटबो। कोन ला बात करत में? पार्वती ला ही। हो, पार्वती ला ले, पार्वती के साथ में 14 झन अउ ला ले। दावन के दावन अइसे दौरी फांदहूं। सियान रही कि ना, उही मेढ़िया मस्त अइसे। काला मार बोट ले देखा तो उल्लू की तरह। हाँ, मैं उल्लू हों ते हा घुघुआ। अउ वो दे टूरा खुश रहे। वो करथे तो अबला। जा रे गोलू, जा रे गोलू, दिखत हे चेपड़ू। तोरे मारे लइका चेपड़ू हो, तोरे मारे हो। का तोर लइका खाए पिए नहीं देते बे? खा देथा त अंग में लगे त। रहन दे, रहन दे ससुर मत। हाँ। पार्वती घर में ही तो राधा इसने निकल जाही का? अरे निकल जा, कहा तो रहो कि निकल जा। बैठे बैठे संपत्ति जायदाद का पता है। जा दे वाला ना। ओ, तोर दाई दादा घर जोर के ला, हाँ? त हमला का गरीबिन घर के बेटी समझ? कौन सा मुख्यमंत्री घर बेटी है? त ये घर में कैसे लुगरा चमक गया हो? कौन सा हाथी घोड़ा धर के है? तुम्हारा बेटा ये घर में लाए है, तब ये घर में आ होते हैं। बेटा ला है, खाही कमाई के ला है, जब ले है, तब ले, ओला की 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 की, ओला की की की, ओला की की की, ओला की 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 करत है दुनिया महिला, हाँ। शांति माड़िया देवता, शांति। शांति, शांति लगा हस। सियान आदमी मन के अत्ता गुस्सा होय ठीक नोय भैया। हाँ। एक आध दिन तुहर ब्लड प्रेशर बाढ़ जी, तुमला लोकवा मार दी, लोकवा। रेंगत रहू त हाथ मुंह ला अइसे करके। लोकवा तोला मारही, देखबे नहीं कहा, तोला मारही। रहन दे, रहन दे सियान। हाँ। लोकवा ला तो मैं मार देथों। कहा? राधा ये डाल के चिड़िया ना। कहा? जो तुहर ऐसे डाली मारे से उड़ गया। अरे उड़ जाबे, कहा तू रहो कि कहा उड़ जाबे। हाँ। कोन हा? ते हा। कोन हा? ते हा। अरे मैं 14 घाट के पानी पिए हों, 14 घाट के। अरे 14 घाट के पानी पिए, मतलहा ला पिए ते हा। हमला ये घर ले निकालहूं। हाँ, हाँ, घर ले। ए दिखत ते संसार ले थोड़ी निकालहूं। घर ले, घर ले। छी। का छी? हमला का कथो? हाँ। अंडा के जर नहीं। हाँ। माई लोगन के घर नहीं। हाँ। गली में डौका, ओली में लइका, वैसन 50 के। हमला नहीं मिली का? हाँ। त चकिया गाड़ी जात झपा के मर तो जाबे दोगला। सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कहाँ जात हस सुरपनखा? काबर रे महिषासुर? ते जात जात नी, ओ भट्ठी वाले मन ला बना लेबे। ता कैसे करूं? अउ ओखर बाजू में ते बेचबे अंडा। मैं लगाहूं डंडा। ओए! छोटे मुंह बड़े बात। निकालहूं चप्पल, मारहूं ला। बात करथे दोगला। कहाँ कहाँ ले ढीला हे रे? हे परमात्मा, एक भाग ले दू भाग कब करबे मालिक? मत भूलो भंवरा, भंवरा। मत भूलो पंछी, गर्भ न राखो, हे एकदम गिरा कर कर चिंगरी बाबू कथे। आज ते बनेच करे चुचरू बाबू, बनेच करे वो, बनेच करे। त हम बनेच करथन भौजी, हम बनेच करथन। बाबू, काय? देख तो या। काला देखबो? अब्बड़ दुरिहा रेंगत रेंगत आत हों। हाँ। ते गोड़ हाथ थक गे। लगथे का? सबला लगथे। ते रुख के छइहां ल देखेंव लइका। हाँ। ती कर बइठ गे। ले बने करे, बने करे बइठे ते। बइठे बइठ गेंव वो, हाँ। उठन नइ सकत। उठन नइ सकत? हाँ। त उठन नइ सकत हे, बइठथस काबर? बाबू। अउ नाली पार में बइठते अइसे ऊंचा देख के, त तोला अइसे उठे बर अइसे सहूलियत होतिस। तोला कहीं नइ लगे वो? हाँ? मैं उठहूं कथों बाबू। उठबे वो? हाँ। ए दे, आ गेंव त तो बन गे गा। नइ त इही कर इति श्री रेवा खंडे हो जातिस। ले उठ जा वो, ले सहारा धरे लगही वो। तोला कहीं नइ लगे लइका? दारू देवर ती हम मारथस। अब्बड़ मजाक करथस लइका ते वो। का भौजी, तहूं ल मया में उठाबे करेंव, त केते डहक पानी हा सफा मोर कान नाक में निंग गे। बाबू, कइसे मोला थुके थुके ल भात हे वो? काके? कइसे मोला पिचरी पिचरी लगत हे बाबू? वइसन में तोर सरकारी कुआं म बड़ पानी भरा हे का हो? तब तो भौजी ह मोला अब्बड़ गरू। मैं तो यह डहला अंदाज बेच नइ करे रहेंव। वह सोसाइटी का धान भरा हे, भौजी एकदम ओवरलोड हे। तोला तो माई लोगन के बात ला माई लोगन मन जानबो, तुम बाबू जात मन काला जानहू? त हमला त कभू अइसन मौका च नइ लगे हे वो। बाबू, हाँ? मोला भगवान बोझा बोहा हे वो, बोझा। वह भगवान हा तोला बोझा बोहा हे। हाँ। अब हमू तो आदमी आन रे भाई, हमू ले दतरी जर मोटी ल धरा देती ते का होती? बाबू, हाँ? मैं आधा सीसी हूँ, आधा सीसी। आधा सीसी? हाँ। ओह के झन ला पुरही? ए दई। वो तो मोरे मारे नइ बाँचे। कइसे करथे? हाँ, पार्वती। ए दई। पार्वती। ए, पार्वती। कइसे करथे? वो आधा सीसी हे ना। ए दई। ओला निकाल। आई? ओला निकाल। आई? गिलास में ढार। आई? मोर हाथ में धरा। ए दई। ओला पीहूं, तब तो देवारी काट ले जीहूं। ए भौजी, काय हो? काकरो घा अंडा के देसी कुकरी मिलही का? टारवा, नशा बराबर चढ़े नइ रिहिस, यहाँ कन सीता पाला सुंघा दिस। बाबू, एला कथे वो, दुखिया दुख रोय, त सुखिया पांजा टोरे। ओ, मैं हरि गुण गात हों का? बाबू, रात दिन बिनती बिनत रहिथंव वो। कोन ला? हे भगवान, मोला एक भाग ले दू भाग कब करबे कहिके सोचत रहिथंव वो। दू भाग होहूं कथस? हाँ। त मैं कुंजाम घर ले टंगिया लात हों। ए बाबू, ते कइसे नइ समझस लइका? त हम कामे दू भाग करबो? टंगिया लाबो, ठाढ़े ठाढ़ चीरबो, एक फांकी ला ए डहा, एक फांकी ला ए डहा। ए दे, दे, दे। अरे यार, एकरो दिन पूर गे कहते। ए सरजू। अउ का होगे गा? ये तो इही का ढेरिया दिस यार। अरे। न करा आगी, हाँ। न करा अंगेठा, न करा सेना, न करा गोरसी, हाँ जी। न मोर कर फरिया, न मोर कर गुर्री। मरना हे। बड़ा बा हे। ए बाबू, ओए। जा ना, जा ना तोर भैया ल बला के लान दे वो। ए, भैया ला? हाँ। त भैया हा निपटही। तोला का? उठा के लेगही वो। उठाए बर ओ? तो? मैं वहाँ निपटाए बर कहाथों। देख, ईद करबे। हाँ। बिहनिया के बेरा कहाँ से मत जाबे। हाँ, बाबू। नहीं तो मैं मरी जाहूँ जंगल जंगल खोजे बा। बाबा गई। का रे? भैया का? वो घर डहा हे। मरना हे गा। एक कन आदमी 14 ठन घर बनाथो। ए जी, उठ। ते कइसे करथस चेतन? चल वहाँ करा ट्रैक्टर पलटी खा गे हे। ट्रैक्टर पलटी खा गे हे? हौ। ते इंचे को संगवारी टूरा मन ला धर के जा, अउ ओला सीधा करके ला रे भाई। त वो तोर संगवारी मन के गरज परे हे, सामान हा तुंहरे अउ। ते मोला हलाकान मत कर यार। अरे चल ना तोर संग जाबो जी। ते मोला कंझट मत कर रे। त मैं तोला कंझट करत हों। झोंका ते झोंका, जामुन के, जामुन के झोंका। ए दुर्गा मैया, एसो भर होगे दाई, हम तोर सेवा बजावत हन। सेवा बजाई के मारे ए गांव के पूरा लिमऊ उरक गे। आज ले हबड़ बड़ बंगालम चालू करत हों माँ। उठो देवी, उठो। पाँव परत हों सेउक। आसमान भौ। वाले, अरे बाप रे, यार करहा, हक ले मारथस, रेमट निकल गे। देहू नहीं त अभी गमछा म पोंछत बइठे ना बीढ़ा। बिचारी काक मारे मरत हे, तेल दुनिया भर के गोठ। अरे नारी मन हा भगवान ए। भगवान ए त देवी असन रथे रे अंधरा। त देवी मन भगवान, पार्वती। भगवान मन देवी। ते इहाँ बइठे हस पार्वती। त का ऊपर में बइठी? पार्वती, मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजंव पार्वती। मोला एक घाव माफी कर। आ ते घर चल रानी, ते घर चल। ए जी, मैं घर जाहूँ नहीं ते कहाँ जाहूँ जी? ते घर जाबे? हाँ, फेर सुनत हो? हाँ। मैं बइठे हूँ ते कल उचल नहीं सकत हूँ जी। ते उठबे पार्वती? मैं उठूँ जी। ले ठीक हे पार्वती, मैं उठावत हूँ। हाँ। ये चेतन, ये चेतन। ए, टूरी अइसे टूरा। रे! अंधरा, ये तोर भौजी बइठे ते जगह उठे नहीं सकों कथे यार। चल न भाई उठाए लगबे। उठाए बर यार, मैं कहेंव कुछ होही सोही का कहा रे? चल उठाए लग। चलो, उठ। देख ना जी, कइसे करथे लइका। तोला जियान परत होही ते मत उठा, मैं एके झन उठा डारहूँ। अरे भैया, त तोर सन हमन दोनों भाई एक कनी अइसे सहारा भर त करबो, तहन सबो ताकत ला त अपन ह करही। ए, चल उठाए लग। चल, वो खिसियाथे मोही ला। ए हा, पक्का मारही नहीं बचाए, मार धर धर के पटकथे। हट, तोर आदत ठीक नहीं हे। तोरे आदत ठीक नहीं हे। मोला तो यहाँ दे धुरहा डहल धरा। ले, लइका कहीं होही देखबे। अउ अपन हा, ए दे, उल्ला डहल धरे। आओ, काबर भर्ती गाड़ी एक बज्जू लहस गए का? देख ना, केती लहसत तेला। रे, चल उठा लो। चलो, मुही ए हाँ, पक्का मारही नहीं बचाए। मोर धर के खिंदोलाथे। अब कहीं ऊंच नीच हो जाही त? मोर हम ऊंच नीच होथे त? ऊंच नीच होथे त कहीं दोबरा। एक कन खड़े हो ना जी, मैं पाँव परहूँ कथों। ओहो, पार्वती ते पहिली घर में चल, तहन आराम से पाँव परत रबे। हम परबो। हाँ तो, परबे ते। अब भैया ही स्थिति ल देख के बने कहाथे गा, पार्वती घर में जाबे, आराम से पर लेबे। तो नहीं, हम परबो, हम परबो, या पेट हे, यहाँ डहा ओरमाथे। हमर राजा हे। तोर राजा हे। हमर जोड़ी। तोर जोड़ी हे। हमर धानी। तोर डऊ। ओ पार्वती, खुशी रह पार्वती। ए जी, आज मोर कनिहा कोथा अब्बड़ पिरात हे जी। ले ठीक हे पार्वती, मैं तोला हॉस्पिटल लेगहूँ। हाँ। पार्वती। हाँ। ते तो पाँव पर के अपन पत्नी धर्म निभा रे पार्वती। हाँ जी। अउ मैं हा, मैं अपन पति धर्म नी निभा पाएंव। हाँ, लेकिन घर चल, अउ कोन गलती करे हे ना, ओकर फैसला मैं करथों। हाँ जी। अरे ये चेतन, ओए, जा तो, तोर छोटे भौजी ल बताबे। कबा? तीन झन बर खाना बनाही। त कोन कोन तीन झन बर? एक तो मैं, अउ तोर भौजी, हाँ। अउ ये अवइया तोर भतीजा रे। अउ मैं चूल्हा म जा। आज तो घर में बोजा था इसका। एकर बर 11 कट्ठा के रांधहूँ। ए! मरे चाहे बाँचे। ए बाबा गई। का रे? अरे बड़की भौजी आगे का? पार्वती आगे? बड़की भौजी आगे। कहाँ हे, कहाँ हे, कहाँ हे? ओहो। सब बने बने हव नी? बने हो दाई, बने हो। बाप रे ससुर। खुशी रह पार्वती, हाथ के चूड़ी मांग के सेनुर तोर अमर रहय पार्वती। रघुपति राघव राजा। के दिन के तो राम सत्ता हरे। अभी तो उरकत हे। मैं काबर खुश हों तेला जानथस? काबर? पार्वती के शरीर ले देखे मोर आत्मा गदगद हो गे रे। कहा गा? हमर घर बाबू आही बाबू। बाबा, दहरा में मसरी, टिकरा मोल, कभी हो सकथे? अरे का बाबू आही, का नोनी आही, का दू ठन कुतरी पीला आही ते? चुप रह। अउ देख ले घर में पार्वती आगे, एक झन जलवंतिन के पता नहीं हे। अरे पानी तो लान वो दुश्मन, ले देखे। अरे पानी तो लान वो दुश्मन, ले देखे। आई कोन आए हो? नहीं आ हो। बोरा कहो, दिन भर चपर चपर करत भागत रहे। पार्वती आहे, पार्वती। कोन आहे? पार्वती। हे भगवान, केते देश दुनिया में जाके मर गे होही, सिरा गे। पार्वती आहे, पार्वती। पार्वती नाम ले हूँ, त राधा जलही खापी कहिके कम झूठ नहीं बोलतो। केते देश दुनिया में जाके मर गे होही, सिरा गे। एक डहर ते मत देख, एक डहर कहीं नहीं हे, ये पूरा खोल खोल ले हे। काला देखथस राधा? काला देखही भौजी, तोला अब्बड़ दिन में आथे, ते ओली म चना भाजी लात का कहि टमड़त हे न वा। काला देखूं बहिनी, अब्बड़ दिन मोर अंगना में आस या। ए दे लोटा म पानी, चल गोड़ धो ले बहिनी, त मस्त बैठ के गोठियाबो। खुश रह बहिनी, खुश रह। अई, हमर बड़े बहिनी पार्वती दाई हो। अरे, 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 ए दादा रे, मार डारे रे, हाय बाप रे। ए दादा, हाय दादा रे। ते काबर झगरा के बीच में आथो बे दादा? मैं तोला मार परे हंव। हे भगवान, ना मोला पाप लग गे। झगरा के बीच में जाथे, वो मार खाबे करथे बेटा। गलती तोर नो हे, गलती मोर हे। घर में राधा आगे, घर में पार्वती आगे, झगरा झंझट ला छोड़ो। डोकरा गोड़ ला टोरो। डोकरा गोड़ ला टोरो कथे, कहाँ चल दिसो? जोड़ी में मरी जाए। हाँ, अभी ते कहाँ पर है? तोला टंगे भोंगा तो काटे। भारी मजा उड़ाए ना। दुख ला नहीं जाने रहिते ना बहिनी। हाँ, की करो बात। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंगा। अरे, ए, ए, हो गे, हो गे, हो गे, हो गे बेटा। अरे, हो गे रे। अरे, नहीं, नहीं, नहीं। मत मार रे यार। भागो तुम। नहीं रे। आहा, हो गे बेटा, हो गे रे। नहीं, अरे, रे, रे। अरे, मार तो जहर लइका हमारे जहर। रे, दोबला नहीं तो मार डारबे ला। मार बइला भैंसा सरी हूँ देना थे दोबला। ओकर जीवित नहीं मार डारबे। चुप! तोर तो आँखी फूट गे हे। तोरे आँखी देखा तो। तो देख ना। काला। अरे हाँ, गोलर गोलर के झगरा, रुंधना के विनाश। आय, लइका के मुड़ी ल पर जाही, लइका के मुड़ी चेपटा जाही। ए, हाथ हो जा। आराम से रे। चल जा, चल। आराम से। चल जा, चल जा। ये ले को। ए, लकड़ी पे जाबे। कहाँ तक? ओए! कहाँ तक तुर, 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 तेलहा चाटी बरोबर रेंगत हस? ते डरा। नहीं ते आजर का छक्का चौका लगा। ते डरा नहीं तो फेंक के मारहूँ बतात हूँ। ठंडा ठंडा बब्बर कर लाते। कर लाते जोड़ी करत हस। ए दाई, ते कड़क में रेंगे नहीं सकत बहिनी। ओ, मोर में कस टूटा हो गे। हाँ, ए डरा, ऐसे पिचकुनी, पाको खिले। जा, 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 वहाँ ते बड़े जन खंभा दिखत नहीं, तिहल जा, कूदबे, गोड़ हाथ टूटी घलो। वाह, ओ खंभा में तो मैं चढ़ा नहीं सको था। ए, दोबला, ओ, मारू बाचू रे। मंझन ले मरिच जते। ते डरा क्या ना? जोड़ी मारे कोई तो अल्लू अल्लू मारबे, अब्बड़ पिराथे नहीं यार। हाँ, सो एक हाथ सो रहा हूँ, बड़ दिन जानते हो। बता, बता वो पैसा कौड़ी जेवर गहना वाला बात ला, नहीं ते तोला आज चार गोदा काट के चौरस्ता में नहीं मड़ाबी, त महू आदमी नो बता। ओ 14,000 पैसा, ओ जेवर गहना चोरी वाला बात ला कर तू। ये सब्बो बात ला तो हमर ससुर मन तको जानथे, कइसे हो? ये दादा, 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 दादा। ये दादा रे। आगा। डब्बा पानी ला, बहिर जाहूँ रे। हो। ला बेटा, ला रे, ला रे। तोला डब्बा मंगा घमेला में रे। घमेला में? एमे नी लागे। मने घोसरबे? इबरा। दादा, वो पैसा कौड़ी जेवर गहना वाला बात ला तोला जानथे कथे। सही सही बता, नहीं तो मैं आज दाई चिन्हों, न मैं दादा चिन्हों। सीधा आर पार फैसला करूँ, मैं बता दूँ। जानथों जरूर। पेटी ल धर के बइठ के रोत रहा है। का होगे राधा के हो? 14,000 रुपया जेवर गहना चोरी होगे कि एला जानबे, नजर में नहीं देखे। अच्छा, ये कह दिस, अउ ते मान गेस? हाँ। जा हो ससुर मन, कुआं में कूदे के देते, कूद देतेस का? अरे कुआं निकल ला, मैं कूद दूँ। कुआं के गोड़ हाथ नहीं है दादा, हाँ। लेकिन ते ह चल। अरे रे, कुआं हाथ सूखा है, पानी भरे है? सूखा है, कूदबे त गोड़ हाथ टूटी घलो। सूखा मर जाहूँ दादा, पानी रहे त उफले रहूँ। का करे बता ना? ये सब जेवर गहना, पैसा कौड़ी सब पार्वती दीदी के। पार्वती दीदी? अभी तोला पार्वती दीदी सुरता आथे? ओती दिन ले तोर दुश्मन, तोर बैरी हो गे रिहिसे। अरे चंडालिन, का सोच के लाय रहे हो घर में? अरे मोला एक औलाद के खुशी दिही, मोर घर ला स्वर्ग बनही कहिके। अरे औलाद के खुशी नहीं दे सके, नहीं दे सके, मोर घर ला नरक के काफी भी छोड़। अरे एक नारी होके दूसर नारी के दुख दर्द नहीं समझ सके, धिक्कार हे तोला। अरे ते वो पार्वती के ऊपर इल्जाम लगा देस, जो अपन धन संपत्ति यहाँ तक के मोला बांटे बर तैयार होगे, ते वो पार्वती के ऊपर इल्जाम लगा देस। अरे जरा भी शर्म लाज हे ना, ते निकाल, निकाल वो एक एक जेवर गहना निकाल, अउ ये पहने हुए बदन के साड़ी निकाल। नहीं तो तोर वो हाल करके छोड़हूं के दुनिया में मुंह देखाय के काबिल नहीं रहे। पार्वती दीदी, अभी पार्वती दीदी सुरता आवत हे ना। राम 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 राम। नियाव सीखना हे, इकरे घर ले सीखो। अब वो बपरी ल कतिक डांटत हे, एक एक गहना जेवर ल उतार। अरे 2 मिनट नहीं लगे, खलखले उतार के फेंक दिही। अब वो बपरी ल ते साड़ी ल घला उतार कथस, त कइसे तोर चड्डा ल थोड़े पहिने रही? इही कर रहे का? मैं जात हों त। मानत हों कि मैं चोरी हारी के इल्जाम लगाएंव के, लेकिन काबर लगाएंव, यहू बात ला जान ले। काबर लगाए, बता ना। मैं तो जान गे रहेंव ना, जान गे रहेंव, ये घर में मोर सउत हे। आज नहीं तो काली वो सउत के बोझा ल अपन मुड़ी में बोह लूं कि मैं जान गे रहेंव। फेर का होगे? लेकिन जइसे ये घर में आएंव, त हमर घर के सियान मन का कथे, तोर बाप ह, पार्वती टोनही हे राधा, सोधे हे राधा, लोटा में पानी दिही त गोड़ मत धोबे कहिके, ये मन कहा। बताओ ना, काला भी सेफों, सेफों कथे। अब एक झन हमर सास, रेचकी कुबरी भोभली दांत के ह, मइके में जाके मुड़ा हे। बताओ ना, तुझे लगा के बाबू, बट बट देखत हे, बट रेंगवा गढ़हन के मन। वाह ददा वाह, बहुत अच्छा बात सिखोय ददा। तोर असन सियान एक आध झन ए गांव में होगे नहीं, ते गांव पूरा बर्बाद हो जाही। अरे एक बाप तो होथे, जा बेटा ए रस्ता में रेंगबे, तोर गोड़ में कांटा झन गड़े कथे। अउ ते हा, ते हमर घर ला पूरा बर्बाद करके रख देस। वो कहाथे तहन मान गे। वो सही बात ला कहाथे, वो जान गे रिहिस के घर में मोर सउत हे कहिके। अउ मैं का केहेंव जानत हस? का केहे, बता ना। अरे नवा नवा बहू आथे तेला सियान ह समझाथे। देखो टोनही सोधे के संगत मत करू, अतकीच बात तो रे। ओहो हो। का वो हो? ये तो चीटिंग है। का चीटिंग है? यहाँ रह के तुम कम झूठ नहीं बोल सकते। काला झूठ बोले? हमर आदत नहीं हे। काला आदत हे तुम्हें? अइसन में मर करके कारोबार नहीं मारे जोड़ी। नहीं मारे, नहीं मारे। अरे, आज ले तुम डोकरी डोकरा रहना अलग, हमर परिवार हमर रबो अलग, हमला दे देव। बांटा। हाँ, अब कइसे कोढ़िया बइला बरोबर चुप ले बइठ गेस? जा ना, ए गांव वाला मन ल बताबे, मोर एक झन बेटा हे, तेन मैं बांटा देवत हों कहिके। ए काली अइसे बांटा मांगही? मांगही। अरे रहन दे, मोर नंबरदार बहू पार्वती ला दे त बता समझ हा। एक आध टन किन किन के मांगहूं अइसे। ए, चेतन रे। काय का? जा त पार्वती ल बला के ला रे। वो मितानिन मन अस्पताल ले गे हे। अरे ला न ओला धर के, घर में विवाद हो गे ला। वो हाथ निकाल रिन गा। ला रे, ला रे, ला रे। लात हे गा। आवत हे रे। चुप। अरे। ला, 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 ला। हाँ। नानचुन ल मैं पहूं कहत रहेंव, खप ले अपन झटक लिस। सगनार में? ते 2 किलो के लइका नी सकबो। ओ, हाथ गोड़ ला लटका देबे ते हा। दे बबा, एक कन पहूं गा। हिसाब से पाबे। बबा, पूरा मुहिच ला देखथे का? देखही नहीं तारे। न रे दद्दू। अरे। ओ, गोलू। हाँ। मौसा कही ना का? रे, कका कही। कका कही का? अरे। दे कन पहूं। अरे गोलू, कका पाहे कि टूरा एकदम खुश हो गेस ना रे। वो तोर मौसी ल देख तो रे, वो दे, वो दे। ए बबा। का रे? ए टूरा ला आगी म भूंज दे। चुप रे। ए बिहने होके पेट से घुकत होगा। ओकर दाई मन सेकही। ई कर खेलात हे। ले खेला। ओहो। अब बादर ह सींग दे का। हाँ, हाँ। ओहो रे। मार डारबे लइका ला। बबा, कइसे टूरा खात मन हा नान नान हे। कइसे बाढ़ जाही? बड़ बिछलथे। मितानिन मन बरोबर पेरा म घसेट के नी धोए हे। बिबरा, ए हेमराज। का हे गा? आ तो बेटा। तोर बिहने बिहने चिल्लाए बुता कहीं तो नहीं जाए। अरे सुख सोहर में काट के बेटा वो रे। ये दे तोर गुड्डू आहे बेटा, तोर गुड्डू रे। ये हमर गुड्डू हे? हाँ, हाँ। कइसे नाने चल हे तगा? कइसे बाढ़ जाही? भैया, वो तोर बछरू पीला। रे। घर में सुंदर नाती आगे, अउ बांटा कुरार उठे। बला, मैं बांटा दे देहूं दोनों झन बहुल वाला हो। हाँ, मैं बांटो। ये हजार के हो। ए बाबा। ओए। दे दे बंटवारा, एक दिन तोर मुड़ के बोझा होही न गा। हाँ, हाँ, हाँ। आ ले बांटन दे ना। सियान मन के कहना हा गलत नो हे, नियम ला देख के गोठियाथे ओमन हा। हाँ, नियम ला कहाथे, त बांटो न बांटा। सुने हेमराज, राधा, पार्वती, हेमराज, तीनों माई पीला तुम एक में रहा, नाती ल धर के मैं अलग। हाँ, हाँ। अरे। हाँ, केथे सियान हा अइसने बांटही। मैं हर बांटा तो। ये तीनों झन मन हा एक अंगू एक डहर रही। हाँ। नाती सन ते हर रबे। अरे। तेला काला पियाबे? अरे चार ठन भैंस हे। त भैंसी ल चराय ल जाबे, ते टूरा ल खेलाय ल रबे। अरे, कइसे? अइसे में नहीं बने। मोला मिले हे लोन में एक ठन बधिया। हाँ। दू ठन पीला जनमे हे, अउ बाकी ढेंठी मन सब पूरा रित्ता परे हे। हाँ। त रित्ता परे हे ते ढेंठी मन ल ना, टूरा ल अइसे चुचराबो। जल्दी पनकही। राधा, पार्वती, हेमराज, ये औलाद के खातिर नाना प्रकार के झगड़ा करे हों, लड़ाई करे हों, जो भी मोर जवाब निकली तो क्षमा करो। कहाँ दुनिया में जाहूँ, ई नाती ल धर के बइठे रहूँ, थोमा भर पसिया देहू राधा, एला धार ले बेटी, धार ले। ए बाबा। का रे? त ओला काबर धरा हस? काबर रे? त ओहा काला पिया डारही? चुप रे। ओकर दाई ल दे, ओहा पियही न वो। दीदी। हाँ राधा। ए दे बहिनी, तोर लइका ल ते धर। ए लइका ल धरे के मैं काबिल नइ हों बहिनी। ये लइका ल धरे के काबिल का? ये घर, ये गाँव, मैं दुनिया में निकल के रह जाहूँ बहिनी, फेर ये घर में नइ रहूँ यार। राधा, ते कइसे बात करथस बहिनी? अब बहिनी, मैं सही बात ला बोलत हूँ। वो मोर बड़े बहिनी, जेकर वजह से घर में आ रहे, जेकर वजह से अतना सुख संपत्ति, ऐशो आराम ला पाए, तोला अतना तकलीफ देवा कि मैं घर से बाहर निकाल दूं। ये घर में रहे काबिल नइ बहिनी, मैं दुनिया में निकल के रह जाऊंगा। राधा, आज ये घर ला ते छोड़ के जाहूं कथस बहिनी, ये घर ला छोड़ के ते कहाँ? आज मोर पति जइसे ला तोर सो बांट ले बहिनी, ते बच्चा का चीज हे? बच्चा आज के बाद मोर नो हे राधा, आज के बाद ये बच्चा तोर हे। मोर से बहुत बड़ा गलती होगे हे बहिनी, मोर गलती क्षमा कर दिया। बड़े बड़े इंसान से गलती हो जाथे राधा, हमर पति देव सामने में खड़े हे, मोला माफी मांग। हाँ जी, मोला ये घर में लाए तो केवल एक औलाद के खुशी के लिए ना, लेकिन औलाद के खुशी तो नहीं दे सके, साथ में धर्म पत्नी के कर्तव्य भी नहीं निभा पाए। एक बार मोर गलती क्षमा करो अउ तुम्हार चरण में एक बार मोला सेवा के मौका दे। अरे ये राधा, का मोर से माफी मांगथस राधा? अरे माफी के हकदार तो महूं नहीं हों, लेकिन कथे ना, यदि सबेरे के भूला शाम को घर आथे, ओला भुलाए नहीं कहे राधा। राधा, ते कहत रहेस ना, ये धन संपत्ति के मोला बांटा चाहिए कहिके। अरे धन दौलत ला तो हर कोई बांटे बर तैयार हो जाथे रे, लेकिन अपन पति अउ प्रेम ला कोई बांटना नहीं चाहे। जो तोला आज पार्वती बांट के दिखा दिस, ये ला कथे बांटा। राधा, बांटना हे त अपन मया दुलार ला बांटो, ये धन संपत्ति में कुछ नहीं रखा हे रे। अउ ते कहत रहिस ना, ये घर ला छोड़ के जाहूं कहिके, कहाँ जाबे ये घर ला छोड़ के? अरे ये घर ला बनाबे त स्वर्ग बन जाही, अउ ये घर ला बिगाड़बे त नर्क बन जाही राधा, नर्क बन जाही। हो सकथे पिछले जनम में हम कहीं पाप करे रहे होबो, तब ये दिन ला देखे बर मिलिस हे। चलो, आज के बाद हम सब झन जुल मिल के इही घर में रहिबो। ददा, काय गा? अब ये तोर नाती के का नाम धरबो गा? मोर नाती के नाम मैं धरूं, घर अंधियारी से अंजोर करे बर आहे, मोर नाती के नाम रही अंजोरी। सही बात हे बहिनी, मानवी रानी के हमर घर में बहुत बड़े किरपा रहिस हे, तब हमर अंजोरी बेटा का हे आज जनम। भैया हो, बहिनी हो, हम तो एक नाचा के माध्यम से दिखाएन, एक नाटक के माध्यम से दिखाएन कि ये जिंदगी में कइसे आथे बांटा कहिके। लेकिन हमर नीचे कोड़ा संस्था के वो उद्देश्य नहीं हे कि जो दुख, जो तकलीफ, जो दर्द ये मंच के माध्यम से हम सहेन, वो दुख तकलीफ आप मन के जिंदगी में कभू मत आए। माता रानी से बार बार यही प्रार्थना करथन। वाकई में यार, का रखा हे ये जिंदगी में? बांटना हे तो अपन मया प्रेम ला बांटो, ये धन संपत्ति में कुछ नहीं रखा हे। अउ आज रखे हन हमर अंजोरी बेटा के सट्ठी, तो आप सब मन ला आना हे अउ हमर अंजोरी बेटा ला आशीर्वाद दे के मिठाई खा के जाना हे। जय श्री कृष्ण। अई, कहाँ जात हो बहिनी, कहाँ जात हो या? अई, हमन तो मेला आए रहिन या। अई, मेला आए रहिन या? हाँ। अई, आज तो हमर घर छट्ठी हे, बाबू आही। अई, त नेवता कइसे नइ देव दी? तोर जीजा नइ बताइस ना। ए काला दियो, घुरघुरहा कहीं के हा। ए घुरघुरही नहीं तो, तोला टुरा मन सन फुरसत रही घूमे बता। अई, मैं ते अंडा चीला खात रहेंव गा। अंडा चीला खात रहेंव। अंडा चीला खात तेकर बर पैसा हो कि नहीं? ते दे हमर बाबू ल पैसा धरा, हगिस लेबो। वाह, मैं तो उधारी लिखवा के आहूँ गा, उहाँ ले।